श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवीर्जुषतां कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारामार्द्राञ्ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपह्वये श्रियं चन्द्राम्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदाराम् डबल केशीला बिल पड्या दोन साइडांना बिल तेच साइडांना बिल त्या साइडांना राबका अभूतिम समृद्धिंच सर्वा निर्णुदमिहात् पद्धति श्रुति शास्त्र प्रवीणयति वृत उपवायण जप तप शुभचरित सन्मति सात्विक भावुक सिद्ध साधक सन्यासी कर्ता निष्काम भक्ति सत्व स्वरूप विद्वांस तपस्वी जपता श्रीरामस्तुति विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु गुरु गुणभरित सुरधे
निरतयोगी ज्ञान घन सौम्य शांत जितेन्द्रिय वैरागी भक्तजन उद्धारक आश्रयदायक राम नामामृत पानी वीर विठ्ठल रामदेव आराधको वर्तगाळिसो ज्ञानी विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु सार्ध पंच शतमानोत्सवाक केल्लो स्वाम्यान संकल्प सार्थक जल्ले मठ परंपरे यतिवर्यांगेले तप रामनवमिका भक्तगणांक दिल्ले तारक मंत्र दीक्षा 550 कोटी रामनाम जपाचे प्रतीक्षा विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु आश्विज कृष्ण द्वादशी तिथि प्रारंभ जल्लो राम दिग्विजय रथ बदरिकाश्रम चान बसरो श्रीरामु दरबार सहित देशाद्यंत 120 जप केंद्रा परिक्रमु निश्चित चंपा सृष्टि का केंद्र मठ वर्तगाळि तो संपन्न जल्ले व्रत विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु जप रामाले व्रत रामाले राममूर्ति प्रतिष्ठापना अयोध्या धाम वर्तगाळिंतु हळ्ळे गुरुवर्यान परमदयाळु विद्याधीशांगेले कोर्या चरण पूजन आशीर्वादा श्रीरक्षेण अम्मि पावन धन्य चल्ले हैं संस्थान विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु
सुकुमारा दशरथनन्दन मङ्गलरामा सूर्यवंशी प्रदीपरामा कौसल्यानन्दन घनशा सौमित्रिवत्सल भरताग्रज लक्ष्मणपूर्वज गुणाभिरामा पुत्रकामेष्टियागान दशरथाक मेळ्ळो लोकाभिरामा ओ श्रीराम जय राम जय जय रामा श्रीराम जय राम जय जय राम ओ श्रीराम जय राम जय जय रामा श्रीराम जय राम जय जय राम विश्वामित्र प्रिय चाप बाणधर सत्यसन्द बालरामा सरयुतीरातो मंत्र उपदेशु दिव्यायुध प्राप्ति श्रीरामा ताटकी संहार सुबाहु मर्दना सत्य विक्रम गंगारामा कमल नयना दशरथ तनया शांतमूर्ति आनंद राम ओम श्रीराम जय राम जय जय रामा श्रीराम जय राम जय जय राम ओ श्रीराम जय राम जय जय रामा श्रीराम जय राम जय जय राम राजीवलोचन अहल्योद्धारक पतितपावन श्रीरामा रघुवराले चरणस्पर्शान शापमुक्त जल्लिति रामा गौतम अहलीक धन्य केल्ले परम अनुग्रहान रघोत्तम स्मित वक्तार जितामित्र पूर्वाभाषित कौसल्या राम ओम श्रीराम जय राम जय जय रामा श्रीराम जय राम जय जय राम ओ श्रीराम जय राम जय जय रामा श्रीराम जय राम जय जय राम जनकरायाले मिथिला नगराक प्रवेश केल्ले साकेत रामा सीतादेवीले स्वयंवराक भाग घेतलो गुणनिधी रामा पिनाक नाम शिवधनु पार्नु भंग केल्ले श्री गंगा रामा राम मोहनाक सीतेन घल्ली माळा जल्लो जानकी पति रामा ओम श्रीराम जय राम जय जय रामा श्रीराम जय राम जय जय राम ओ श्रीराम जय राम जय जय रामा श्रीराम जय राम जय जय राम सीताराम कल्याणोत्सवो मंगलवाद्य मंत्रघोष जय रामा जानकी वल्लभो वैदेही रमणो रघुकुल तिलक निरंजन रामा लक्ष्मी नारायणाक नित्योत्सव आरती दिव्य रूप श्यामाभिरामा हनुमत सेवित भूविजय रामा मंगल मंगल सीतारामा मंगल मंगल राजा रामा मंगल मंगल अयोध्या राम ओम श्रीराम जय राम जय जय रामा श्रीराम जय राम जय जय राम ओ श्रीराम जय राम जय जय रामा
ध्यानमूलं गुरोर्मूर्तिः पूजामूलं गुरोर्पदम् मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम् मोक्षमूलं गुरोर्कृपा मोक्षमूलं गुरोर्कृपा गुरुभक्ति मुख्य साधना गुरुसेवा पापनाशना गुरुभक्ति मुख्य साधना गुरुसेवा पापनाशना गुरुदये सागरु गुरुप्रेमागरु गुरुदये सागरु गुरुप्रेमागरु गुरुमन्त्र गुरुजप गुरुनामस्मरण गुरुमन्त्र गुरुजप गुरुनामस्मरण गुरुभक्ति मुख्य साधना गुरुसेवा पापनाशना हरिचरण धरी ओची गुरु संदेशो गुरु ध्यान करी नाश भव पाशो हरिचरण धरी ओची गुरु संदेशो गुरु ध्यान करी नाश भव पाशो गुरु वाक्य पालनेन दूर सर्व क्लेशो गुरु वाक्य पालनेन दूर सर्व क्लेशो गुरु कल्पतरु दीनबन्धु भाग्याचो ज्ञान
विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम् विद्याधीशं गुरुं वन्दे मधुविद्या विद्या विद्याधिराजाङ्गेले करसञ्जात विद्याधिराजाङ्गेले करसञ्जात विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु मध्वमत सिद्धान्त पद्धति श्रुति शास्त्र प्रवीणयति वृत उपवास पारायण जप तप शुभचरित सन्मति सात्विक भावुक सिद्ध साधक सन्यासी कर्ता निष्काम भक्ति स्वरूप विद्वांस तपस्वी जपता श्रीरामस्तुति विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु सुरधेनु सद्धर्म निरत योगी ज्ञान घन सौम्य शांत जितेन्द्रिय वैरागी भक्त जन उद्धारक आश्रयदायक राम नामामृत पानी वीर विठल विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु शतमानोत्सवाक केल्लो स्वाम्यान संकल्प सार्थक जल्ले मठ परंपरे यतिवर्यांगेले तप रामनवमिका भक्तगणांक दिल्ले तारक मंत्र दीक्षा 550 कोटी राम नाम जपाचे प्रतीक्षा विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु
ఒకవేళ నిత్యం చెప్పాడు పోతా అన్న ఒకవేళ నిత్యం చెప్పాడు ఇక్కడ పూజ చేస్తాను एकशेवीस जप केंद्रा परिक्रमो निश्चिता चंपा सृष्टि का केंद्र मठा वर्तकाळी
नास्तिकादिनां परिज्ञानात् तत्तन्नाम विद्भवति एवं नित्यासाम्यातिशय सर्वगुणपरिपूर्णपदमेश्वरपरिज्ञानात् सर्वविद्भवति इति यथा एकस्मिन् जनपदे प्रधानपुरुषेषु परिज्ञातेषु आहूतेषु आगतेषु विनाशितेषु रक्षितेषु वा सर्वो जनपदः परिज्ञातः आहूतः आगतः विनाशितो रक्षितः इत्युच्यते यथा वारागसु नाशितेषु नाशिता पृथिवी सर्वा धर्तराष्ट्रेण दुर्नयैः इति यथा च केषाञ्चित् पुरुषाणां रक्षणेन शशास पृथिवीं सर्वां सुशैलवनकाननाम् इति एवं सर्वोत्तमस्य परमेश्वरस्य विज्ञानात् सर्वं विज्ञातमेव भवति न च मृन्मात्रविज्ञानात् घटशरावादिसंस्थाः विज्ञाताः भवन्ति मुख्यतः तथा सति दृष्टमृतः पुरुषस्य घटशरावादिजिज्ञासा न स्यात् सृष्टिकथनं च प्राधान्यार्थं त्रीणि रूपाणि इत्येव सत्यमित्यपि प्राधान्यार्थमेव अभिमानदेवतापेक्षया तेजोभिमानवान् ब्रह्म वायुश्च आबाभिमानवान् रुद्रः क्षित्यभिमानी चाप्येतन्मदमिदं जगत् अभिमान्यमानसहिताः त्रय एते अभिमानिनः विष्णोर्दाताः क्रमेणैव पूर्वस्मादुत्तरोत्तरं तेजोवन्नाभिधा तस्मादेषामेव प्रकीर्तिता एते चित्रेण रूपाणि इत्यभिधागोचरासुराः ब्रह्मवादिगिरीशेभ्यस्तेभ्यो जातमिदं जगत् अतोऽग्निसूर्यसोमानाम् अपि रूपं तदुद्भवम् अतोऽग्निसूर्यसोमानां नामाप्येषां प्रकीर्तितम् साधनाद्यमनाच्चैव सत्यमेषां त्रजस्वरः तेषां सत्यं हरिस्साक्षारतस्तेषां नियामकः प्रधाने सत्यशब्दोऽयं श्रोतेभ्यः सम्पाहतः तथैव सर्वलोकानां प्रधानं काञ्चनं स्मृतं यथा मृत्पिण्डसदृशाः मन्याः सर्व एव च यथा कारष्णाय सर्वं सामं कारष्णाय सान्तरे एवं सर्वस्य जगतस्सदृशं सदृशश्रेष्ठ एव च हरिस्तेन तु तज्ज्ञानाज्जगज्ञातविभागिनं स स्रष्टा चैव संहृता निगन्धा रक्षिता हरिः तेन व्याप्तमिदं सर्वमेतदाज्ञमतो विदुभंस आत्मा पूर्णगुणतः सूक्ष्मसर्वगस्सदा सर्वोत्तमत्वात् सत्यं तज्जीवाभिमुक्तरासुराः विदुर्नत्वं तथा विद्धिश्वेतकेतो कदाचन किन्तु विष्णुः पृथक् सर्वदेव देवेश्वरः प्रभुः पृथगेवाहमित्यल्पशक्तिज्ञानसुखादिकः इत्येव विद्ये स ततमतो मोक्षमवाप्स्यसि सर्वोत्तम इति ज्ञातः विष्णुर्मोक्षं नजेत जीवरूपतया ज्ञातस्तमोऽन्धं प्रापयेत् प्रभुः विष्णोर्दासतया विष्णोस्सामीप्यं मोक्षमुच्यते न विष्णुत्वं तु मोक्षस्यादेशोऽहमिति वा स्मृतेः संसारसागरात्तीर्णो मुक्तोऽहमिति वा स्मृतिः यदा यदा मोक्षेण किं फलं ज्ञानो भवेत् यथा मधुकरैर्नानाविधपुष्परसः सह मधुत्वं प्रापितः संविदभावान् सुखी भवेत् यथा नद्यो न मुक्ता हि समुद्रं प्रापिता अपि इयमस्मीति च ज्ञानात् सुप्तो न मुच्यते तदजैवहिं प्राप्तः पृथक्ज्ञानवर्धनात् एवं जीवेशयोर्भेदज्ञानात् विष्णुः सदोच्यतां ज्ञात्वैव मुच्यते तस्मादेवं जानीहि पुत्रकः इति ब्रह्माण्डे भग्नस्य परे ज्ञाने किं न दुःखतरं भवेत् इति च मोक्षधर्मे तस्मै स्वलोकं भगवान् सभागितः सन्दर्शजानास इत्युक्त्वा न वर्तते यत्र तमस्तयोः सत्त्वं च मिश्रं च न कालविक्रमः अयत्र माया किमरापरे हरेः अनुवृता यत्र सुरार्चिताः इति च भागवते अदर्शयत् स्वकं लोकं ब्रह्मणे विष्णुर्यः यस्मात् परात् परं नास्ति यत्र मुक्ता उपासते इति हरिवंशेषु अतः परं न यत् पदमित्यत्रापि यच्छब्दस्य स्मारित्यर्थः तदित्यादयः शब्दाः पञ्चम्यर्थाश्च कीर्तिताः एव च विद्यात्मने भेदावबोधः क्ष्माम्भो नलानिलवियन्मन इन्द्रियार्थभूतादिभिः परिवृतः प्रतिसञ्जिघृक्षुः अव्याकृतं विषयैः गुणत्रयात्मा कालं परं स्वमनुभूति परस्वतं भुः एवं पदेत्य भगवन्तमनुप्रविष्टाः ये योगिनो जितमरुन्मनसो विरागाः तेनैव साकाममृतं पुरुषं पुराणं ब्रह्मप्रधानमुपयान्त्यगताभिमानाः भेददृष्ट्याभिमानेन निस्सन्देनाभिज्ञानात्यादि च आधिपत्यमृते चैव आनन्देनाभिक्रमणा सर्वे ते ब्रह्मणस्तुल्याः भवेन विषयेण च नानात्वेनापि सम्बद्धाः तदा तत्कालभाविना प्रकृतौ कारणातीताः स्वात्मन्येव व्यवस्थिताः प्रदर्शयित्वा ह्यत्मानं प्रकृतिस्थितेषु सर्वशः पुरुषान्यबहुत्वेन प्रतीता च प्रतीता न प्रवर्तते सर्वे तेषां सा न प्रवर्तते सर्वे प्रकृतेनैव प्रदर्शनं समा दुःखनिवृत्तिस्तोक्तानां सर्वशः आनुषादये विधिशान्तं सुखं शतोत्तमोत्तरवादिप्रवृत्ते एकात्मं नाम इदं ब्रूयुः अनल्गुणाः शास्त्रदत्तमविज्ञाय तथा वादपराजनाः कामक्रोधाभिरोधत्वादहङ्कारप्रसङ्गताः यथा तच्चमविज्ञाय शास्त्राणां शास्त्रदस्य ब्रह्महस्तेनानिरानन्दाः अपक्वमसोषिताः वैज्ञानिकाः
आधिक्यज्ञानदेशस्य यतोऽन्यत्वेन विद्यते यतस्वरूपदष्टान्यः जाते तश्रुतिरोर्थतः कथमस्मि स इत्येव सम्बन्धस्यादसङ्ख्यतः बहवः पुरुषा ब्रह्मन्मुताहो एक एव तु को ह्यत्र पुरुषश्रेष्ठस्तं भवान् न वक्तुमर्हति वैशम्पायनोवाच नैतरिच्छन्ति पुरुषमेकं कुलुकुलोद्वः बहूनां पुरुषाणां हि यथैकायो निरुच्यते तथा तं पुरुषं विश्वमाख्यास्यामि गुणाधिकम् इति च मोक्षधर्मे द्वाविमो पुरुषो लोकेक्षरष्टाक्षर एव च चिरस्सर्वान् भूतानि कूटस्थोऽक्षर उच्यते उत्तमः पुरुषस्त्वन्यः परमात्मेत्युदाहृतः यो लोकत्रयमाविश्य बिभर्त्यव्य ईश्वरः यस्माक्षरमथीरोऽहमक्षराधिपचोत्तमः तोऽस्मि लोके वेदे च प्रतिनः पुरुषोत्तमः यो मामे मम सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद् भजते मां सर्वभावेन भारत इति गुह्यतमं शास्त्रमिदं न जानः एतद्बुद्ध्वा बुद्धिमान् स्यात् कृतकृत्यश्च भारत ब्रह्मणस्तद्गुणानां च भेददर्श्यधरं तमः भेदाभेदप्रदर्शयेत मध्यमन्ततमविषयेत ईषद्भेदप्रदर्शयेततम एवोत्तरं विषये विजानीयात् ततो ब्रह्म सदा सर्वगुणात्मकं गुणानां च विशेषोऽस्तिरविभेदः कथञ्चन ते च सर्वे गुणाः पूर्णास्तच्छरीरः परस्परः आनन्दज्ञानशक्त्यादिदेहं विष्णुं तु ये जनाः अदेहं भूतदेहं वा विदुस्ते चात्मनः तथा प्रकृति देहज्ञाः कर्मदेहविदोऽपि वा तस्मादानन्दचिद्देहं चिदानन्दशिरोमुखं चिदानन्दभुजं ज्ञानसुखैकपदसाङ्गुलिम् आकेशादानखाग्रेभ्यः पूर्णचित्सुखशक्तिकं प्रत्येकं तु गुणांस्तां स्तो सदा सर्वगुणात्मकां यद्वा विमुच्येत विष्णुज्ञानोच्यते विष्णुः प्रसादान्मानुषोऽपि सन् विवाभेदं तथा भेदं जगता ये विदुः प्रभोः तेऽपि जानन्ति तन्मोहरमाधारं ब्रह्म तस्कराः भेदाभेदं विदुर्ये च जीवयस्तु जगदापि वा परस्य ब्रह्मणो यान्ति तमस्तेत्युत्तरं सदा अभेदज्ञाः प्रकृत्यापि भेदाभेदविदस्तथा तेऽपि जानन्ति तन्मोहरमाधारं च उत्तरं क्रमात् तस्मात् सर्वोत्तमं विष्णुं पूर्णसर्वगुणोच्छ्रितं विजानीयाद्विमुक्त्यर्थं सर्वतश्च विलक्षणम् अन्धं विदुः प्रविशन्ति ये देहं परमात्मनः भिन्नं विजानते विष्णोः भिन्ना भिन्ना विदोऽपि वा अन्धं नभः प्रविशन्ति प्रादुर्भावांस्तुयेऽपि वा सर्वभूतस्थितान् वापि भिन्नान् जानन्ति ये किलान् भिन्ना भिन्नविदो वापि शिरः पाण्यादिकं तथा भिन्नं मिथो विजानीयुः भिन्ना भिन्नविदोऽपिता तेऽपि जानन्ति तपोघोरं यतो नैवोत्थितिः क्वचित् प्रादुर्भावतया ये च तन्यान् जानते विभोः तेऽपि जानन्ति तमोघोरं तस्मान्नैवं विदो विदः मत्स्यकूर्मक्रोडसिंह बटुभार्गवराघवाः कृष्णबुद्धौ कल्किदत्तहयशीर्षैतरेयकाः पाराशर्यश्च कपिलः वैकुण्ठो वृषभस्तथा यज्ञो धन्वन्तरिश्चैव स्त्रीरूपस्तापसो मनुः नारायणो हरिः कृष्णः उपेन्द्रः सर्व एव च एवमाद्या हरेः साक्षात् प्रादुर्भावाः प्रकीर्तिताः श्रीर्भूर्दुर्गां हृणीः ह्रीश्च महालक्ष्मीश्च दक्षिणा सीता जयन्ती सत्या च रुक्मिणी इत्यादिभेदिता प्रकृतिस्तेन चाभिष्टा तद्वशान हरिस्वजं ततोऽनन्तांशहीना च बलज्ञप्तिसुखादिभिः गुणैः सर्वैस्तथाप्यस्य प्रसादात् दोषवर्जिता सर्वदा सुखरूपा च सर्वदा ज्ञानरूपिणी प्राणस्सूत्रं महान् ब्रह्म चित्तं वायुर्बलं धृतिः स्थितिर्योगश्च वैराग्यं ज्ञानं प्रज्ञास्मृतिस्सुखं मेधामुक्तिर्विष्णुभक्तिः आदिगोपो महाप्रभुः ऋजुस्समानो विज्ञाता महाध्याता महागुरुः हनुमान् भीम आनन्दः इत्यादि बहुरूपिणः हिरण्यगर्भायोतीता ये भाव्यायश्च वर्तते सर्वे विष्णुवशा नित्यं विमुक्तेरप्यनन्तरं तेभ्यः श्रीस्तु विमुक्तेभ्यः गुणैः कोटिगुणोत्तरा ज्ञानानन्दबलादिभ्यः सर्वेभ्यः सर्वदैव हि भिन्नाभिन्नाश्च ते सर्वे ब्रह्माणस्तु परस्परम् अभिमानः पृथक् तेषाम् आनन्दः सह बुज्यते ते तु भिन्ना हरेर्नित्यं श्रियोऽन्येभ्यस्तथैव च आविष्टो विष्णुरेतेषु न विष्णुस्तत्त्वस्य न विष्णुः तत्स्वरूपकः विष्णोः अतिप्रियत्वात्ते ह्यध्यर्था इति चोदिताः विष्णोः केवलभेदे विशेषादिभ्यः प्रियादितः विष्णोः प्रियत्वे तद्भक्तौ तज्ञाने च श्रियस्तु ते मुक्ताः अप्यवरा नित्यं सर्वे कोटिगुणेन च सरस्वती च गायत्री श्रद्धाद्या प्रीतिरेव च सर्ववेदात्मिका बुद्धिः अनुभूतिस्सुखात्मिका गुरुभक्तिर्हरो प्रीतिः सर्वमन्त्रात्मिका भुजिः शिवकन्येन्द्रसेना च द्रौपदी काशीजा तथा चन्द्रेत्यादिस्वरूपायाः तेभ्यः शतगुणावराः विष्णुभक्तौ च तत्प्रीतौ ज्ञानानन्दादिकेष्वे मुक्तेः पश्चादपि गुणैः सर्वैः ब्रह्मव्यईरिताः शेषः सदा शिवश्चोर्ध्वस्तपोऽहङ्कार एव च नरोपटो लक्ष्मणश्च रौहिणेयः शुकस्तथा सद्यो जातो वामदेवश्चाघोरस्तत्पुमानपि दुर्वासाद्रौनिरौर्वश्च जैगीषव्यादिरूपकाः पूर्वोक्तैश्च गुणैः सर्वैः ताभ्यः शतगुणावराः मुक्तेः पश्चादपि सदा अतीतानागताश्च याः अतीतानागता ये च सर्वशोऽप्यवरास्रा एवं सुपर्णाः सर्वेऽपि समाशेषैः सदैव तु सर्वैर्गुणैस्तथा मुक्तौ तद्भार्यास्तच्छतावराः ताभ्यः शतावरास्त्विन्द्राः पुरन्दर इति ऋताः तेभ्यः शतावरास्त्वन्य इन्द्राश्चान्याश्च देवताः द्वित्रिपञ्चादिगुणतः परस्परविशेषणः सनत्कुमारास्त्वत्सदा पुरन्दरसमावताः सनकाद्या नारदश्च दक्षभृग्वादजोऽपि च देवावरा यथा तद्वन्मनवोऽपि प्रकीर्तिताः
त्रिचतुर्भागभेदेन तेऽप्यन्येऽन्यविशेषणः वाली गाधिर्विकुक्षश्च पार्थ इन्द्रः पुरन्दरः सुदर्शनश्च भरतः प्रद्युम्नस्कन्द एव च सनत्कुमारः कामश्चेत्येक एव व्यवस्थितः स्वाजम्भुवो मनुर्दक्षः वाजुस्पर्धादिपस्तथा बृहस्पतिश्चानिरुद्धो एते सूर्यादितोऽधिकाः सूर्यश्च चन्द्रमाश्चैव यमश्चैते त्रयस्वराः प्रोक्तेभ्यस्त्ववराश्चान्यदेवेभ्योऽपि सदाधिकाः कार्तिवीर्यः पृथुश्चैव दौष्यन्तिः भरतस्तथा शशबिन्दुश्च मान्धाता ककुत्स्थाद्यास्तथा परे सर्वे ते विष्णुनाविष्टाः विष्णोर्भिन्नाः सदैव तु शतावराश्च देवेभ्यः कर्मदेवा इति स्मृताः तुम्बुरुप्रमुखा ये च तथोर्वश्यादिका अपि विश्वामित्रब्रह्मपुत्रा नृते चाप्यऋषयोऽखिलाः सूर्यादिभ्यो धमाश्चैव मन्मादिभ्यस्तथैव च वैवस्वतो मधुर्नित्यं विष्णावेशी ततोऽधिकः कार्तवीर्यादिराजभ्यः देववृत्याः शतावराः आजानदेवास्ते प्रोक्ताः तेभ्यश्च पितरश्चिराः पितॄणां सप्तकं यत्तत्कर्मदेव समं मतं विश्वामित्रो ब्रह्मपुत्रैः समो मधुरदाहृतः आचार्यः पितॄणां चासो पितृभिः सह पठ्यते आजानेभ्यस्तु पितरो ह्यष्टभ्योऽन्ये शतावराः कर्मदेवगणा अष्टगन्धर्वास्तत्परेशतम् आजानदेवास्तेभ्योऽन्ये पितृभ्यश्च शतावराः स्वमुखेनैव देवैः यः आज्ञाप्या सर्वदा गुणाः आख्याता देवगन्धर्वाः ये त्वन्यमुखगोचराः मानुषास्ते गन्धर्वा मानुषास्ते तु गन्धर्वाः तेभ्यस्ते च शतावराः तेभ्यः शतावराश्चैव मनुष्येषु तमा गुणाः देवादिष्वेषु सर्वेषु प्रोक्ता अपि विशेषणः 50 स्वस्वजात्यां परस्परं देवस्त्रियो दशांशोनाः स्वपतिभ्यस्तथा पराः अष्टांशोनाः प्रविज्ञजाः यासां मुक्तौ सहस्त्रिः अनादिश्च विशेषोऽयं सर्वेषां मानुषादिनां इयं नीचोच्चता क्वापि न केनापि ह्यपोदितुं शक्यते योऽन्यथा कर्तुमिच्छेत् सोऽपि तमो व्रतजेत् योऽपि वेदसमत्वेन सर्वान् नीचोच्चतस्थितान् सोऽपि जातितो घोरं यश्च साम्यमुदीरजेत् मानुषोत्तममारभ्य ब्रह्मान्तानां प्रकृतः विष्णोर्भक्तिज्ञानपूर्वं भवेन्मुक्तिः प्रसारतः भक्तिज्ञानादयः सर्वे सर्वेषामप्यनादयः अनादिकालादारभ्य वृद्धानाम् उत्तरोत्तरं तत्तद्योगितया पूर्तो विष्णोर्दृष्टिः प्रजायते यथोदञ्चन कुम्भादेः सरित्सागरयोरपि अल्पेन महता वापि पूर्तियोग्यतया भवेत् एवं नरादिब्रह्मान्तजीवानां साधनैरपि अनादिसिद्धैर्भक्त्याद्यैः पूर्तिर्योग्यतया भवेत् अल्पैः पूर्तिस्तराल्पानां महद्भिर्महतामपि भक्त्याद्यैः जायते तेषां साधनैर्नान्यथा क्वचित् श्रवणं मननं चैव ध्यानं भक्तिस्तथा दृशिः ज्ञानं चोक्तविशेषाणां सर्वेषां साधनं भवेत् त्यक्त्वैतानि न कस्यापि भवेन्मोक्षः कदाचन सर्वोत्तमतया ज्ञानपूर्वकस्नेह एव भवतो भक्तिर्विष्णौ समुद्दिष्टा तन्येषां च योग्यतः विष्णुभक्तिर्देवभक्तिः गुरौ भक्तिस्तथैव च तत्तच्छ्रैष्ठ्यानुसारेण मुक्तौ नियतसाधनं भक्तिपूर्तौ भवेन्मुक्तिस्तरभावे च नो भवेत् भक्तिर्ज्ञानं तथा ध्यानं मुक्तानामपि सर्वशः नियमेन न हीयन्ते मुक्तानान्ते स्वरूपकाः साधनानि सर्वाणि भक्तिज्ञानप्रवृद्धये नैवान्यसाधनं भक्तिः फलरूपा हि सायुतः स्वात्मोत्तमेषु विद्वेषात्तमो नियम भार्यास्युः नियमात् सदा न कदाचित् विमुक्तानां भार्याः काश्चित् स्युरन्यकाः न कदाचित् वियोगश्च न विद्वेषो न भारतिः मोदन्ते सहिताः सर्वे सदा विष्णुपरायणाः इत्यादि पैङ्ग्यश्रुतिः एकमेव अद्वितीयं नेहना नास्ति किञ्चन मृत्योस्स यं नेहना नास्ति किञ्चन मृत्योस्स मृत्युं गच्छति य इह नानेव पश्यति यथोदकं तानेवानुविधावति इत्यादि च इहेति परमेश्वररूपेषु अवयवेषु धर्मेषु च किञ्चन नाना नास्तीत्यर्थः एकमेव अद्वितीयम् इति तत्समः अधिको वा तदनधीनो वा नास्तीति सतात्पर्यं निषिध्यते एक एवाद्वितीयोऽसौ हरिर्वेदेषु सर्वदा एक एवाद्वितीयोऽसौ अश्वमेधः क्रतुष्वपि एक एवाद्वितीया सा विष्णुभक्तिर्हि साधने एक एवाद्वितीयोऽसौ प्रणवो मन्त्र उच्यते इत्यादि वचनात् यथा एकम् उत्तमं पुरुषम् अपेक्षरस्मिन् परे एक एव नान्यः अस्ति इत्युक्तेपि तत्सदृशः तदधिकः वा अन्यः नास्ति इत्युक्तं भवति एक एवाद्वितीयोऽसौ तदतन्त्रस्य वर्जनात् तत्समस्याधिकस्यापि ह्यभावात् पुरुषोत्तमः इति ब्राह्मणे स्वगतभेद अविवक्षायाम् इह इति विशेषणं यर्थं स्यात् नानेव इति भेदाभेदनिराकरणार्थं विरुद्धो भयसंयोगः इव शब्दः प्रदिश्यते इति शब्दतत्त्वे
पर्वतेषु दुर्गे पर्वताग्रे वृष्टं यथा अधः विधावति एवं पृथक् धर्मान् अन्वेव तदनन्तरमेव अधः अन्धे तमसि विधावति भेदेन दर्शनाद्वापि भेदाभेदेन दर्शनात् विष्णोर्गुणानां रूपाणां तदङ्गानां मुखादीनां तथा दर्शनकालात् तु क्षिप्रमेव तमः व्रजेत् इति ब्रह्माण्डे जुष्टं यदा पश्यत्यन्यमीशस्य महिमानमिति वीरशोकः दासुपर्णासु विचासुखाय यो वेदनिहितं गुहायां परमे व्योमन् सोष्णुते सर्वान् कामान् सह ब्रह्मणा विपश्चितेति एतमानन्दमयमात्मानमुपसङ्गम्य इमान् लोकान् कामान्नीकामरूप्यनुसञ्चरम् अथात आनन्दस्य मीमांसा भवति इत्यारभ्य मानुषादिब्रह्मान्तानां मुक्तानाम् आनन्दे शतगुणविशेषश्च उच्यते मुक्तानां च अयं विशेषः श्रोत्रियस्य चाकामहतस्य इति विशेषणात् न हि ब्रह्मादीनाम् अनधिगतः श्रुत्यर्थः केषाञ्चिदस्ति न च ब्रह्माणः एव केचन कामहताः केचन अकामहताः इत्यत्र प्रमाणमस्ति तस्मात् श्रोत्रियः इति प्राप्तश्रुतिफलत्वात् मुक्तः उच्यते अकामहतत्वं च मुख्यं मुक्तस्यैव प्राप्तश्रुतिफलत्वात् श्रोत्रियाः प्राप्तमोक्षिणः त एव चाप्तकामत्वात् तथा कामहताश्रुताः इति च भारते ब्रह्मणोऽपि ह्यमुक्तस्य नाकामहतता परा यतस्तस्यापि कामस्य क्षणव्यवहितिर्भवेत् इति च कामहतता कामेन उपद्रवः ब्रह्मणोऽप्यल्पदुःखं स्यात् तदप्यनभिमानतः नास्त्यात्मसम्बन्धतया भोगाभावात् कथञ्चन इति च न च अन्यस्य कस्यचित् श्रोत्रियस्य अकामहतस्य च ब्रह्मणा समं सुखं युज्यते ज्ञानम् अप्रतिघं यस्य वैराग्यं च जगत्पतेः ऐश्वर्यं चैव धर्मश्च सह सिद्धं चतुष्टयम् इत्यादिना श्रोत्रियत्वादिगुणैः तस्यैव अन्येभ्यः आधिक्यात् न च इन्द्रपदाद् विरक्तस्य इन्द्रसमं सुखं ब्रह्मपदाद् विरक्तस्य तत्समम् इत्यत्र किञ्चन मानमस्ति दृष्टवस्तुनि विरागे आयासाभावात् कश्चित् सुखविशेषो दृश्यते अन्यत्र ब्रह्मपदाद् विरक्तस्य न कश्चित् विशेषः दृश्यते अतः अनुभवविरुद्धत्वाद् यत्किञ्चिदेतत् नरादिर्ब्रह्मपर्यन्तं विभक्तानां शतोच्छ्रयः निःशेषदुःखहीनानां नित्यानन्दैकभोगिनाम् अप्यानन्दो मिथोप्युक्तस्त्वद्धर्यूणां श्रुतौ पृथक् इति हरिवंशेषु यदा ह्येवैष एतस्मिन्नुदरमन्तरं कुरुत इत्यत्रापि एतस्मिन् इति विशेषणात् स्वगतभेदनिषेधः एव अभेदमीशरूपाणां भेदं जीवेशयोरपि यः पश्येत् स्थिरया बुद्ध्या भक्तिमान् स विमुच्यते इति भविष्यत्पुराणे परञ्ज्योतिरुपसम्पद्य स्वेन रूपेण अभिनिष्पद्यते स उत्तमः पुरुषः स तत्र पर्येति चक्षन् क्रीडन् रममाणः स्त्रीभिर्वा योनैर्वा यस्य लोकं समासाद्य स्वरूपमभिपद्यते जीवः पर्येति विष्णोश्च समीपे तत्प्रसादतः यत्प्रसादात् स पर्येति स विष्णुः पुरुषोत्तमः अक्षण्वन्तः कर्णवन्तः सखायो मनोजवेष्वसमा बभूवुः आदघ्नास उपकक्षास उत्वे ह्रदा इव स्नात्वा उत्वे ददृश्रे दुग्धसागरगाः केचिदश्वत्थकक्षगाः अमृतह्रदेषु केचिच्च पिबन्ति स्नातवत्सदा केचित् पश्यन्ति तं देवं सदा केचित् समीपगाः आणिं नरथ्यममृताधितस्थुरिह ब्रवीतु य उतच्चिकेतत् रथ्यमाणिमिवाश्रित्य मुक्ता सर्वे व्यवस्थिताः यं विष्णुं देवदेवेशं नमस्तस्मै स्वयंभुवे इत्यादि तौ यत्र विहीयेते इत्यत्रापि परमात्मैव शरीर अनभिमानिनीयो हि हृदि संस्थो जनार्दनः अभिमानवतो देहे जीवस्य च नियामकः स एव सूर्यसंस्थश्च हंसः सोऽहमिति श्रुतः हन्तृत्वाद्धंसनामासौ सोऽहं चासावहे यतः स एव सूर्यसंस्थेन रूपे विभूतिः जीवस्य मायारचितो अनित्याः आविरहिताश्चापि तिरोहिताश्च शुद्धो विचष्टे ह्यविशुद्धकर्तुः क्षेत्रज्ञ आत्मा पुरुषः पुराणः साक्षात् स्वयं ज्योतिः अजः परेशः नारायणो भगवान् वासुदेवः स्वमायया आत्मन्व्यवधीयमानः इति भागवते स्वेच्छजैवावृतो विष्णुः जीवे तिष्ठति सर्वदा योऽसौ नियमयन् जीवं क्षेत्रज्ञ इति शब्दितः इति हरिवंशेषु अशरीरः प्रज्ञात्मेति विशेषणाच्च परमात्मा न हि जीवस्य अशरीरत्वम् अमुक्तस्य एष ते आत्मान्तर्याम्यमृतः अतोऽन्यदार्तम् इति च न हि जीवादन्यस्य आर्तिः उपपद्यते सर्वेषां भूतानाम् अन्तर्पुरुषः समः आत्मा इति विद्यात् इत्यादि श्रुतिभ्यश्च ब्रह्मादयो हि भूतानि तेषामन्तर्गतो हरिः समस्त सर्वभूतेषु य एवं वेद तत्त्ववित् इति भारते न च मुख्ये सति लक्षणानाम युज्यते न च मुख्यतः एव जीवेशयोः ऐक्यं युक्तं प्रत्यक्षविरोधादेव तमेवं विद्वान् अमृत इह भवति नान्यः पन्था अयनाय विद्यते इत्यादेः सहस्रशीर्षत्वादि सर्वेशत्व सर्वज्यायस्त्वज्ञानादेव मोक्षः प्रतीयते अन्ययो अनन्ययोगेन च
अनन्ययोगेन न च अत्र ऐक्यज्ञानमुक्तं पुरुष एवेदं सर्वम् इत्यत्रापि सर्वेषितृत्वमेव उक्तम् उतामृतत्वस्येषामः इति वाक्यशेषात् पुरुष एवेदं सर्वं भूतं भव्यं भवच्च यत् इत्युच्यते तदीयत्वात् न तु सर्वस्वरूपतः भूतभव्यादिजातस्य मुक्तानां विचेश्वरः इत्युच्यते श्रुतौ विष्णुः सर्वथा पुरुषोत्तमः इति भारते सर्वस्मादुत्तम इति सम्यक् स्नेहकृतामतिः सुस्थिरा भक्तिरुद्दिष्टा तजा मोक्षो न चान्यतः तजा मोक्षो भवत्येव सा चेत् पूर्णा स्वयोग्यतः अपरोक्षदृशा युक्ता सा पूर्णेत्यभिधीयते अपरोक्षदृशिश्चापि महाचार्योक्तदर्शनं सोऽपि जन्मोक्षनियतं मनसा समुदीरयेत् तस्य दर्शनतो याति मुक्तिं नास्त्यत्र संशयः ध्यानञ्च गुरुशुश्रूषा नित्यनैमित्तिकाः क्रियाः तीर्थदानजपाद्याश्च स्वाध्यायो हरिकीर्तनं द्वादश्यादिव्रतं चैव तुलस्याद्यैः अथार्चनं सर्वं भक्त्यर्थमुद्दिष्टं निष्फलं तु तया विना विष्णुभक्तिगतो मुक्तिं याति नान्यः कथञ्चन एतन्यत्तु यच्छास्त्रं न तच्छास्त्रं को वर्तम तत् विष्णोः भक्तिं ऋते मुक्तिः जीवाभेदो हरेरपि शिवब्रह्मादिसाम्यं च हरेर्मोहार्थमुच्यते दैत्यानां मोहनार्थाय विष्णोरन्यसमानता कल्पना विष्णोरन्यं समानता हीनता चोच्यते शास्त्रैः न तद्ग्राह्यं मनीषिभिः विष्णुवायुगिरीशेन्द्र देवविप्राः सामर्थ्यतो विहीनास्तु गुणैः सर्वैस्तथैव च हीनो विष्णुर्न कस्यापि सर्वतश्चोत्तमो मतः एतदन्यत्तु यच्छास्त्रं तदा सुरविमोहनं तस्मात् सर्वोत्तमं विष्णुं निश्चित्य परमं व्रजेत् इति हरवंशेषु तुलापुरुषदानाद्यैः अश्वमेधादिभिर्मुखैः वाराणसीप्रयागादि तीर्थस्नानादिभिः प्रिय गजाश्राद्धादिभिः पित्र्यैः वेदपाठादिभिर्जपैः तपोभिः उग्रैः नियमैः यमैः भूतदयादिभिः गुरुशुश्रूषणैः सत्यैः धर्मैः वर्णाश्रमोचितैः ज्ञानध्यानादिभिः सम्यक् चरितैर्जन्मजन्मभिः वर्तमानोत्सव अंगत्वेन भ्रातृसहित श्री सीता न च सिद्धे तात्पर्याभावः वक्तुं युक्तः अस्त्यत्र तव पिता राजा इत्यादिषु सिद्धे एव तात्पर्यदर्शनात् न च तत्र कार्ये तात्पर्यं कल्पयितुं युक्तं सुखसाधनत्वे विज्ञानेनैव प्रवृत्त्युपपत्तेः वाक्यस्य स्वार्थमात्रे तात्पर्यपर्यवसानात् अधिककल्पनायाम् अश्रुतकल्पनाप्रसक्तिः यजेत इत्यादिष्वपि यजनादेः सुखसाधनतामात्रं प्रतीयते न शब्दस्य प्रेरकता वाक्यमात्रस्य प्रेरकत्वे सर्वैः विहितम् अनिष्टसाधनमपि क्रियेत व्युत्पत्तिरपि सिद्धे साङ्गुलिनिर्देशादिना युज्यते न च कुत्रचित् सुखसाधनं विना कार्यान्वितं भिद्यते लिङ्गाद्यर्थोऽपि सुखसाधनत्वमेव न च कार्यान्विते एव तात्पर्यमित्यत्र किञ्चिन्मानं सुखसाधनमेव एकं नृणां वेदः प्रदर्शयेत् न कुर्विति नरं क्वापि प्रेरयत्यत्र कञ्चन सुखसाधनताज्ञानात् सुखप्राप्त्यर्थमिच्छता प्रवर्तते ततो वेदः सिद्धस्यैव प्रदर्शकः न तु कारकतां क्वापि वेदः प्राप्नोति कस्यचित् इति ब्राह्मे अतः तद्विरोधिकतनं मोहतः एव कार्यान्विते शक्तिः इति वदता सिद्धवाक्यानां प्रामाण्यम् अङ्गीकृतं च अन्यथा वसन्ते ज्योतिषा यजेत इत्यादौ वसन्तादिलक्षणवाक्यानां स्थानान्तरस्थानां स्वार्थे प्रामाण्याभावात् वसन्ताद्यसिद्धेः यागाद्यसिद्धिः कार्यान्विते शक्तिः इत्युक्ते कार्यपदस्य कार्यान्वयाभावात् अशक्त्या विद्यादेः असिद्धेश्च कार्यपदस्य स्वत एव शक्तिः अन्येषां कार्यान्वितत्वेन इत्यङ्गीकारे कल्पनागौरवं स्वार्थे शक्तिः इत्यङ्गीकारे न कश्चित् विरोधः कर्तव्यतामात्रे वाक्यप्रामाण्याङ्गीकारे कर्मप्रयोजने प्रमाणाभावात् तत्रापि तात्पर्यम् अङ्गीकर्तव्यमेव इति सिद्धमेव सिद्धे तात्पर्यं चित्रादितारकाद्वन्द्वं यदा पूर्णेन्दुसंयुतं चित्रादिमासाविज्ञेयाः इत्यादौ वस्तुयाथार्थ्ये तज्ज्ञाने च उभयत्र तात्पर्यदर्शनात् उपासनावाक्येषु उपासनायां वस्तुयाथार्थ्ये च उभयत्र तात्पर्यं युक्तम् उपासनायाः कार्यत्वे विष्णोरात्मत्व एव च उभयत्रापि तात्पर्यमात्मोपासादिके विधौ तस्मादसत्यन्न ध्यायेत् तत्सत्यता यथा विचार्यमतिमान् वाक्यैः बहुभिः स्वार्थवाचकैः इति हरिवंशेषु तस्मादिष्टसाधनमेव सर्ववाक्यार्थः तार्किकाणां तु उक्तवचनानां प्रामाण्यं सिद्धमेव अतस्तद्विरोधिकतनं मोहतः एव अनुमायाविरोधश्चेत् प्रत्यक्षेणागमेन वा सैव अप्रमाणतां गच्छेत् आगमद्विट् तथा क्षजम् तस्मादागम एवैकः मानानाम् उत्तमोत्तमः धर्मार्थकाममोक्षाणां साक्षादेव प्रदायकः इति वायुप्रोक्तवचनात् नानुमानविरोधः वक्तुं युज्यते सर्वत्र अनिवार्यत्वाच्च प्रत्यनुमानस्य
निर्णयस्त्वागमेनैव नानुमागामवर्जिता किञ्चिन्निर्णीतहेतु स्यात् अतः शास्त्राद्विनिर्णयः इति भारते न च वेदात्मके इतिहासपुराणोक्तन्यायं परित्यज्य येन केनचित् क्लिप्तन्यायः युज्यते अक्षपादकणादौ च साङ्ख्ययोगारहतास्तथा शिवशक्तिमहायानलोकायतपुरस्सराः गाणपत्याश्च सौदाश्च सर्वे प्रोक्ता दुरागमाः ऋग्यजुस्सामाथर्वाश्चेतिहासपुराणको स्वागमा इति सम्प्रोक्ता मीमांसा धर्म एव च इति पाद्मे पञ्चरात्रं भारतं च रामायणं तथा इतिहास इति प्रोक्तः ब्राह्माद्यं च पुराणकम् इति प्रकाशकायां वेदाश्चैव इतिहासाश्च पुराणं भागवतं तथा मूलप्रमाणमुद्दिष्टं मीमांसा च तथोत्तरा एतेषां विरोधे तु मानमन्यदुदीरितम् एतेषां तु विरुद्धं यदप्रमाणं विदो विदुः इति व्यासस्मृतौ विष्णोः सर्वोत्तमत्वस्य ज्ञानार्थं शास्त्रमिष्यते अतस्तत्साधकं शास्त्रं दुःशास्त्रं तद्विरोधिकते इति ब्रह्माण्डे विष्णोः सर्वोत्तमत्वं च तद्भक्त्या मोक्ष एव च शास्त्रार्थ इति निर्दिष्टः सर्वशास्त्रार्थनिर्णयात् इति पाद्मे न च आगमस्य प्रामाण्यं वक्तुं युक्तं तत्प्रमाणाभावात् स्वतः प्रामाण्याच्च तदनङ्गीकारे च अनवस्थानात् आगमप्रामाण्यसाधक अनुमानादेः अपि आगमपदप्रामाण्यप्राप्तेश्च विशेषप्रमाणाभावात् स्वीकृतत्वाच्च तैरपि स्वागमप्रामाण्यस्य न हि अनुमानादिना सप्तमलधारण चैत्यवन्दनादेः स्वर्गसाधनत्वं ज्ञातुं शक्यं न च प्रत्यक्षमात्रप्रामाण्यवत् प्रत्यक्षप्रामाण्यवादिनः तत्सिद्धम् आगमप्रामाण्यम् अतः तेषां प्रत्यक्षवत् अनुमानवच्च अङ्गीकर्तव्यम् आगमप्रामाण्यम् उक्तं च भविष्यत्पर्वणि येनोक्तम् आगमामात्वं कुतस्तरित्वं वदेत प्रत्यक्षादेर्यदि ब्रूयात् तन्मात्वं क्वेति तं वदेत तत्स्वतश्चेदागमस्य प्रामाण्यं न स्वतः कुतः परतश्चेत् प्रमाणस्य न कस्यापि स्थितिर्भवेत् अङ्गीकृतं च प्रामाण्यं सर्वैरप्यागमस्य तु यतः स्वपक्षप्रामाण्यं विरोधेऽप्यक्षतादिना अङ्गीकुर्वन्ति तत्पक्षः प्रत्यक्षादिविरोधकः शून्यताक्षणिकत्वं च ज्ञानमात्रत्वमेव च भावाभावात्मता साकं शरीरात्मत्वमेव च प्रत्यक्षेण विरुध्यन्ते मद्देह इति दर्शनात् भावरूपस्थिरत्वादेः ज्ञानाद्भेदस्य दर्शनात् देहभेदो यद्यमुख्यः देहैक्यमुख्यता कुतः जातस्मृतिप्रमाणाच्च न युक्ता देहरूपता अनुष्ठाय च शास्त्रार्थं फलभोगस्य दर्शनात् प्रत्यक्षादेर्विरुद्धत्वात् सौगताद्यादुरागमाः बह्वागमविरोधाच्च दुष्टत्वं तेषु संस्थिरं प्रामाण्यं स्वीकृतं यैस्तु वेदनामागमाहिते शतकोट्यः पञ्चरात्रं पुराणं तावदेव च रामस्य चरितं तावदन्यच्च सर्वशः अनन्ताच्च तथा वेदाः साङ्गोपाङ्गाश्च सर्वशः सर्वाधिक्यं यत्र विष्णोः तात्पर्यात् समुदीर्यते विषं देवसहस्राणि शोकानां समुदीरितं बारहस्पत्यं तथा बौद्धं भावाभावमतं तथा शिवशक्त्यादिकं यच्च किञ्चित् प्रामाण्यसंयुतं त्रिशत्कोट्येव तत्सर्वमतो मानन्न तत्स्मृतं बहुमानविरुद्धं यन्न तन्मानं विदो विदुः गुणसाम्येऽपि किमुत गुणाधिकविरोधियत् यथा बहूनां ज्ञानानां समानां गुणतोऽपि च विरोध्येकं तु ज्ञानं नमानत्वं गमिष्यति प्रत्यक्षादौ हि बहुभिः समैरेकमपोद्यते तस्माद् वेदाः प्रमाणं स्युः बाहुल्यादेव किं पुनः अदोषत्वात् गुणाच्चैव बलवत्कार्यसाधनात् वेदोक्तकर्मयुक्तानां तथा सिद्धिमतामपि वेदबाह्यक्रियायोगात् न बाधः क्वापि दृश्यते वेदोक्तकर्मसिद्धानां न बाध्यं दृश्यते क्वचित् असाध्यं वा ततो वेदाः प्रामाण्यं निश्चयात् गताः प्रत्यक्षमनुमानं च वाक्यं चेति त्रिधा प्रमा उपमाद्यं प्रमाणं यदेतेष्वन्तर्गतं हि तत् निर्दोषेन्द्रियसंयोगः प्रत्यक्षविधिगीयते निर्दोषयुक्तिरनुमा तादृशोक्त्यस्तथागमः मानं चैव विशेषेण निर्दोषज्ञानसाधनम् अर्थापत्तश्चोपमादसम्भवाद्यनुमैव तु दुःखाद्यभावः प्रत्यक्षं बाह्यकश्चानुमा स्मृता योग्यस्यानुपलब्ध्याख्या युक्तिरेव हि वाक्यका मनसः सम्प्रयोगो यो दुःखादिरहितात्मनि अभावरूपं प्रत्यक्षं मनश्च द्विविधं मतं चेतनं च रञ्चेति चक्षुराद्यं तथैव च चेतनं त्विन्द्रियं ह्यात्मस्वरूपान्नापरं स्मृतं मुक्तानां चेतनं त्वेव बद्धानाम् उभयं तथा स्वरूपेणापि संयोगः स्वरूपस्यैव युज्यते यथा रत्नस्य संयोगस्तत्प्रकाशेन नित्यता रत्नस्य च प्रकाशस्य न भेदः कश्चिदिष्यते विशेषो नाभिज्ञेयः विशेषात् दृष्टिगोचरः विष्णोरेव स्वरूपाणां तद्गुणानां तथैव च तस्यैव शिर आदीनां नैव भेदोऽस्ति कश्चन अभेदेऽपि विशेषेण व्यवहारः पृथक् भवेत् विष्णोर्जडेरजीवैश्च भेद एव श्रिया तथा विष्णोः क्रियाश्च कश्चिदभेदस्तैरपि ध्रुवः कादाचित्कत्वमप्यासां विशेषेणैव युज्यते एवं विमुक्तजीवानां स्वरूपैः स्वगुणैरपि स्वक्रियाभिस्तथैक्यं नित्यं स्वावयवैरपि भेदाभेदस्तु बद्धानां गुणैः स्वैः कर्मभिस्तथा अंशांशिनोर्गुणस्यापि गुणिनः कर्म तद्वतोः कार्योपादानयोश्चैव युक्तसामान्ययोरपि भेदाभेदस्य बुद्धिष्टः विनाशो यत्र दृश्यते
एकस्मिन् विद्यमानेऽपि तयोरेकस्य कस्यचित् अविनाभावनियमो यत्राभेदस्तु तत्र हि अभेदश्च स्वभिन्नेन भेदाभेदस्तु तत्र च भेदाभेदो न तु क्वापि विष्णोरस्ति कदाचन भेद एव तु जीवाद्यैः केवलाभेद आत्मनि स्वरूपेषु विशेषो यस्वरूपं तस्य सोऽपितु क्रियाणां च न नाशोऽस्ति तच्छक्तेः पूर्वकारतः विशेष एवोपरतिः क्रियायाः समुदीरिता विशेषस्य विशेषोऽन्यः न चैवास्ति कथञ्चन स्वस्यापि तु विशेषश्च स्वयमेव भविष्यति यथा जनिर्जनिर्नान्या तस्यावस्त्वजनिर्जनिः तथापि तु जनित्वात् सा सत्त्वं वस्तु न आनयेत् एवमेव विशेषोऽसौ विशेषान्तरवर्जितः करोति न करोतीति विशेषव्यवहारकृत् व्यक्तिभावं गता जातु करोतीति स्वरूपिणि शक्तिरूपस्थिता सैव क्रियाशक्तिरितीर्यते सा च व्यक्तिस्तु जनिवत् क्रियाया रूपमेवतु तथापि तु विशेषेण स्वरूपेण विशेषिणि जनेर्जनिवदेवासौ ज्ञातव्या व्यतिरेकतः एवं मुक्तक्रिया नित्या नान्येषां भ्रान्तिसम्भवात् मुक्तावच्छेदतश्चैव निःशेषेणाखिलस्य च नैवं मुक्तक्रियायास्तु तस्याश्च पुनरुद्भवात् अमुक्तानां क्रियायाश्च मुक्तावपि समास्थिताः अभिन्ना इति ता ज्ञेया अभिव्यक्तेः पुनः पुनः चिन्तनादिक्रियाणां तु मुक्तावच्छेदतः सदा किं मया कार्यमादीनां भेदाभेद उदीरतः अचेतनेष्वस्वतन्त्राः क्रिया यस्मात् सदैव तु भेदाभेदस्ततो ज्ञेयः सर्वत्र नियमेन तु ईश्वरः प्रकृतिर्जीवो जडं चेति चतुष्टयं पदार्थानां समुद्दिष्टं तत्रेषो विष्णुरुच्यते इत्यादि ब्रह्मतर्के परास्य शक्तिः विविधैव श्रूयते स्वाभाविकी ज्ञानबलक्रिया च इत्यादिश्रुतयश्च शक्तिशक्तिमतोश्चैव विशेषस्य विशेषणः अविनाभाविता यत्र न भेदस्तत्र विद्यते सर्वाधिकसुखत्वं च ज्ञानं सर्वाधिकं तथा सर्वाधिका सर्वशक्तिस्तेजः सर्वाधिकं तथा इत्यादयो गुणाः सर्वे स्वरूपं वैष्णवं तथा भेदान्यत्वारजशब्दाः अतद्रूपत्ववाचकाः क्वचिदन्तरशब्दश्च विशेषस्यैव वाचकः एकस्मिन्नेव शब्दानां यस्तु नानास्वरूपिणां प्रयोजकत्वहेतुः स्यात् स विशेषः प्रकीर्तितः इति च यदा हुर्ब्रह्मविज्ञानात् समग्रत्वं नियासवः ब्रह्मज्ञानात् समग्रत्वं नान्यतश्चेति निश्चयात् तत्र केचन मनुष्यास्तु मन्यन्ते ब्रह्म किं मतेः समग्रभावमगमद् इति ब्रूयाच्च तानिति ब्रह्मापि सर्वदात्मानम् अहेयं गुणब्रह्मितं सर्वदास्तीति मेयं च विजानाति तथैव तु अत एव समग्रत्वं स्वत एवास्य सर्वदा तदहेयं परं ब्रह्म यो वेद्गुणब्रह्मितं सर्वदास्तीति मेयं च स जाति समग्रतां मुख्यं समग्रं तद्ब्रह्मज्ञानस्यापि समग्रतः किञ्चित् समग्रतां देवास्तेषां ज्ञानं हि तादृशम् आपुस्ततोधमां ज्ञानतादृक्त्वादृशयोऽपि तु ऋषिभ्योऽप्यधमां प्रापुः मानुषाश्च समग्रताम् अहेयञ्च गुणैः पूर्णं नित्यास्ति ज्ञानगोचरं ब्रह्म पश्यन् वामदेवः सूक्तमेतद्ददर्शः अहं मनःसूर्य एव स्वान्तर्यामित्यपेक्षया अहं शब्दो यतो विष्णौ ततश्चोत्तमपूरुषाः वर्तन्ते भवमित्याद्याः सर्वान्तस्थे जनार्दने मनुरेषोऽवबोधत्वात् मन्मन्तस्थो जनार्दनः न ह्याचारानुवाचेषः प्रेरयन्मनुमानसं स एव सूर्यभिः प्राप्यः सूर्यान्तस्थो मुक्षुभिः स एव कक्षकैः सेव्यः कक्षीवति समास्थितः स एव शुक्रमंस्थस्तु नीतिः कवयति स्वजं यतः कविस्वकामस्य प्रेरणापुषणा स्मृतः स एव शम्बरपुरो विभेदेन्द्रे व्यवस्थितः स्वान्तर्यामकत्वात्तु सर्वकर्मा स एव हि ततः सूक्ते तथोवाच वामदेव श्रियःपतिं यो हेयं परं ब्रह्म सदैवास्ति मना सदैवास्तीति मानकम् इदानीमपि जानाति स्वयोग्यां स समग्रतां प्राप्नोति तस्य देवाश्च नाभूतिं कर्तुमीशते आत्मा हि विष्णुर्देवानां तेषु व्याप्तो गिरः सदा नियोक्तृत्वेन कार्येषु तज्ञो यस्माच्च साधकः तस्य प्रीतो हरिर्नित्यं तस्य प्रीताश्च देवताः प्रीतियोगान्नैव तस्य विरुद्धं कर्तुमीशते एवं विलक्षणं देवामुपास्ते जीवरूपिणम् अहेयोस्तीति मेयोन्योथान्योऽसौ हरिरित्यपि न स वेद परं विष्णुं जीवरूपेण वेत्ति यत् नाहेयत्वं च वेदस्य तस्मात् पशुपदीदितः देवानां पशुपच्चासु यो वेदाहेयरूपिणं पशवो बहवो यद्वत् पुरुषं भोजयन्त्युत तत्त्वज्ञः पुरुषस्तद्वदेकोऽपि बहुगा यथा देवान् भोजयति ज्ञानसम्पत्त्या विष्णुसंश्रयात् स्वीकारे तु पशोः प्रीतिः एकस्यापि भविष्यति बहूनां हि गवां लाभे परा प्रीतिश्च किं पुनः तस्मात् सुबहुगोरूपे देवानां तत्त्ववेदिनी भवेदभ्यधिका प्रीतिः विष्णु अहेयत्ववेदनात् नित्याहेयस्तथैवान्यस्तदन्यो विष्णुरित्यपि देवानामप्रियं ज्ञानं नैवं विद्यारतः पुमान् विष्णोरहेयतां चैवं नित्यत्वं पूर्णतामपि यो न वेदधायश्च जीवैः ऐक्यं हरेर्वदेत्
यष्टा सत्यं जगद्ब्रूयात् सर्वे ते तमसि स्फुटं मज्जन्ति सर्ववेदैः गुणैः सर्वैर्हरिर्यतः पूर्णो नित्यमपूर्णाश्च जीवामुक्ता अपि स्फुटं निःशेषदुःखमोकेन सुखैकानुभवस्तु यः मोक्ष इत्युच्यते वेदैस्तेऽपि मुक्ता हरिं सदा उपासते जगच्चैतत्सर्वदाद्यन्तवर्जितं न कदाचिज्जगन्नाशः न कदाचित्तदन्यथा जगत्प्रवाहरूपेण सर्वदैवं व्यवस्थितं ज्ञानतः कर्मतो वापि तपसा शक्तितोऽपि वा न कस्याप्यन्यथा भाव्यं जगदे तत्कदाचन सत्यो विष्णुश्रीश्च सत्या जीवाः सत्या जडं तथा असत्यं नास्ति किञ्चिच्च सर्वेषां ज्ञानगोचरं ज्ञात्वा विष्णुमतो मुक्तिं प्राप्नुयात् पुरुषोत्तमम् इति भविष्यत्पर्वणि इदम् इत्यात्मनः योग्यं सर्वं समग्रं भवति निर्दुःख आनन्दस्य अपेक्षितत्वात् मनसि स्थितत्वेन इदम् इति युज्यते तत्सर्वम् अभवत् सर्वं भविष्यन्तः इत्यादिना समग्रभावस्य प्रस्तुतत्वात् ब्रह्म पश्यन् वामदेवः ब्रह्मणः मन्वादिजीवैः अहेयत्वं प्रतिपेदे ब्रह्म पश्यन् वामदेवो ब्रह्मणो हेयतां सदा मन्वादिभिः सर्वजीवैः प्रतिपेदे हि सन्मन्त्रदृक् इति ब्राह्मे तरिदं ब्रह्म यः अहेयत्वादि गुणम् एतर्ह्यपि वेद अहं शब्दस्य अहेयत्व अनङ्गीकारे इदं शब्दोऽपि व्यर्थः सर्वस्वरूपत्वं हि दुर्विद्वद्भिः अङ्गीक्रियते इदं शब्देन परब्रह्मविवक्षायां ब्रह्मशब्दः व्यर्थः स्यात् इदं यः अहमिति वदेत्येव स्यात् एवं शब्दश्च व्यर्थः अस्मात् पक्षे तु तदात्मानमेव अवेत् इत्यपि ज्ञातव्यम् इत्येवं शब्दार्थः तत्पक्षे तदपि व्यर्थमेव न हि तत्पक्षे तत्स्वात्मानं वेत्ति व्याख्यानव्याख्येयभावश्च अगतिकागतिः अभावे पृथगर्थानां व्याख्यामभ्यासमेव वा कल्पयेन्नैव तद्भावे व्याख्याभ्यासश्च युज्यते इति भारते स्वरूपज्ञं तथा हेयं नित्यं च ब्रह्मवेद्यः समग्रभावं गच्छेत् स तत्प्रसादान्न संशयः इति च सः ईश्वरः येषां देवानाम् आत्मा भवति पुल्लिङ्गं च तत्सत्यं स आत्मा इत्यादिवद्भवति देवानां व्यापकत्वात् तु तेषाम् आत्मा हरिः सदा तज्ञः प्रियस्ततस्तेषां तस्य नाभूतिदास्ततः इति वामने सर्वेभ्यः अन्यां विलक्षणां देवतां स्वगुणेभ्यः अहेयत्वादिभ्यश्च अन्यां यः उपास्ते अहेयः अस्मीति ज्ञेयश्च अन्यश्चासौ विष्णुः इति मत्वा यः विष्णुः अन्यां देवतामुपास्ते अन्यः असौ अन्यः अहमस्मीति न स वेद इति वा जीवादिभ्यो हरिर्भिन्नस्तं यस्वगुणभेदतः अहेयोऽन्यो हरिश्चान्यः इति मत्वान्यमेव वा य उपास्ते न स ज्ञानी मनुष्याणां पशुभिः सह सम्यग्ज्ञानी तु देवानां पशुरित्यभिधीयते इति च एवं सः देवानामित्यत्र पूर्वः सम्यग्ज्ञानी परामृश्यते एतन्मनुष्याः विद्युः इत्यत्र एतच्छब्देन विष्णोः अन्यदेवतोपासनम् उच्यते न हि अन्यान्येव देव न हि अज्ञान्येव देवानां भोजकः अज्ञानी एव देवानां भोजकः ज्ञानी हि विशेषेण भोजकः अथो अयं वा आत्मा सर्वेषां भूतानां लोकः इति वचनात् सद एवं वित् सर्वेषां भूतानां ब्रह्मविच्च तत्र उच्यते प्रस्तुतत्वात् तत्त्वविद्देवगौः प्रोक्तः नरगौश्चाप्यतत्त्ववित् तस्माद्देवास्तत्त्वविदे प्रियं कुर्वन्त्यतन्द्रिताः इत्याग्रेये तस्यः न देवाश्च नाभूत्या ईशते इति देवानां तत्त्वज्ञानं प्रियम् उक्तं च असत्यमप्रतिष्ठन्ते जगदाहुरणीश्वरम् इति यच्चिकेत सत्यमित्तन्नमोघं वसुस्पारहमुदजितो ददाता सत्यो जीवेशयोर्भेदः सत्या विष्णोर्गुणा अपि सत्यं जगदिदं सर्वं सत्येश्च जगतोर्भिदिः इत्यादेश्च भेदेनैव जगत्सर्वं भेदेनेशं गुणैः सह भेदेन जीवानन्योन्यं मुक्ताः पश्यन्ति सर्वशः निःशेषदुःखहीनाश्च केवलं सुखभोगिनः जन्ममृत्युविहीनाश्च कालसम्बन्धवर्जिताः रजस्तमःसत्त्वहीनाः प्रकृत्यादिविवर्जिताः इत्यादिकारुणवचनात् न ज्ञाननिवर्त्यता वक्तुं युक्ता तिर्यं मानुषदेवादिविष्णुरूपेष्वशक्तता यस्मिन् कस्मिंश्च विषये दुःखित्वं भिन्नतापि वा प्रकृतेर्विकारिता वापि छेदभेदव्रणादि वा अज्ञानं नाशिता वापि जन्मजैवैरभिन्नता प्रकृत्यभिन्नता वापि जीवाभेदः परस्परं जडाभेदोऽथवा विष्णोः मिथ्यात्वं जगतोऽपि वा अगुणत्वमदेहत्वमकर्तृत्वं तथा हरेः सम्यग्भक्तिमृते मुक्तिः विष्णु तद्वेषतस्तथा मुक्तावभोगः जीवानां मुक्तौ साम्यं तथैव हि अरूपत्वं च जीवानां मुक्तानां बन्धिनामपि नामतीर्थादिभिर्मुक्तिस्तत्त्वज्ञानं विनापि तु विष्णोः सकाशात् प्रकृतेर्ब्रह्मणोऽनन्तरुद्रयोः गरुडेन्द्रसूर्यविघ्नादेः अग्निसोमगुहादीनां प्रद्युम्नस्यानिरुद्धस्य
देवविप्रादिनामपि यैः कैश्चापि गुणैर्विष्णोः सकाशाद्वरता तथा यदा कदापि यत्नैर्वा वरशापादिनापि वा तपसा वाप्युपायैर्वा योगज्ञानादिनापि वा साम्यं वा विष्णुवधीनत्वादन्यथैषां स्थितिः कृतिः असंसारित्वमेषां वाप्येषामीश्वरतापि वा विना विष्णुप्रसादेन मुक्तिरेषां सकाशतः विष्णोः प्रचोदनावाप्तिः विष्णोर्दोषश्च कश्चन विष्णोः सर्वेषु रूपेषु सम्पूर्णगुणहीनता भेदो वा विष्णुरूपेषु विशेषो वा गुणेषु च श्रियः सकाशादाधिक्यं ब्रह्मादेः साम्यमेव वा ब्रह्मवायुवोरनन्तस्य रुद्रस्य गरुडस्य च तेभ्यश्चैवेन्द्रसूर्यादेः विप्रभूपादिनां ततः बद्धानां मुक्तिकानां वा दैत्यानां मोक्ष एव च सर्वं मोहार्थबुद्धिष्टं वेदेषु हरिणापि वा ब्रह्मणा वा रुद्रेण देवैश्च मुनिभिस्तथा यथा सुराणां सज्ञाने तात्पर्यं सर्वदा श्रुतेः तथा दुर्ज्ञानचरणे तात्पर्यमसुरेषु च एवमेव देवानां विष्णुब्रह्मादीनामपि विष्णोः सर्वगुणैः स्फूर्तिः अपि मत्स्यादिरूपिणः अजेयत्वमभेद्यत्वमच्छेद्यत्वं च सर्वशः सर्वावताररूपाणाम् अपि चित्सुखरूपता श्रीब्रह्मरुद्राद्याधिक्यं सर्वेशत्वं स्वतन्त्रता सर्वशक्तिस्तत्प्रसादान्मोक्षो ब्रह्मादिरावपि तद्भक्त्यैव मोक्षश्च भेदो जीवेशयोरपि श्रीब्रह्मरुद्रशक्रादेः क्रमेणैव निजागुणाः सर्वदोषव्यपेतत्वं विष्णोः सर्वत्र सर्वदा एतत्सर्वं सर्ववेदैः विष्णुवाद्यैर्देवतागणैः ऋषिभिः क्षत्रियाद्यैश्च सम्यक् तात्पर्यतः सदा उक्तं सर्वेषु शास्त्रेषु तस्माद्ग्राह्यं बुभूषुभिः इदं सत्यं सत्यं न संशयः कोटिभिः शपथैश्चापि निर्णीतं देवतागणैः अनादिकालतश्चायं शास्त्रार्थो नान्यथा क्वचित् पुनश्चानन्तकालीन एष एव न संशयः ज्ञातव्यश्चैष एवार्थः सर्वदैव बुभूषुभिः एवं तु स्थिरया बुद्ध्या ज्ञात्वा यास्यथ तत्परम् एवं तेऽहं स्वरूपेण विष्णुना देवतागणाः ब्रह्माद्याबोधिताः सर्वे तथा ज्ञात्वा परं गताः साक्षात् विष्णुरहं स्वरूप उक्त्वैवं तोदिवौकसां वासुदेवाख्यरूपेण तेन सर्वहृदि स्थितः सङ्कर्षणाख्यरूपेण विवेशानन्दमेव च तं ध्यायते सदानन्तस्तस्मान्मुक्तिपदेच्छया प्रद्युम्नाख्येन रूपेण काममेव विवेशसः हंसस्तद्ध्यानतो मुक्तिं काम इच्छति सर्वदा अनिरुद्धाख्यरूपेण सोऽनिरुद्धं विवेशः हंसस्तद्ध्यानतो मुक्तिम् अनिरुद्धस्ततेच्छति इत्यादि ब्रह्माण्डपुराणे तत्त्वनिर्णयगीतायाम् ओम विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः ओम ब्रह्मवा इदमग्र आसीत् एकमेव तदेकं सन्नव्यभवत् तच्छ्रेयो रूपम् असत्यम् असृजत क्षत्रं यान्येतानि देवत्राः क्षत्राणि इन्द्रः वरुणः सोमः रुद्रः पर्जन्यः यमः मृत्युः ईशानः इति तस्मात् क्षत्रात् परं नास्ति तस्मात् ब्राह्मणः क्षत्रियमधस्तादुपास्ते राजसूये क्षत्र एव तद्यशः दधाति सैषा क्षत्रस्य योनिः यद्ब्रह्म तस्माद्यद्यपि राजा परमतां गच्छति ब्रह्मैव अन्ततः उपनिश्रयति स्वां योनिं य एनं हिनस्ति स्वां स योनिमृच्छति स पापीयान् भवति यथा श्रेयां हिंसित्वा
विष्णोर्ब्राह्मणजातिः सन् ब्रह्माजज्ञे चतुर्मुखः इतोऽग्रे जगतस्तस्मात् क्षत्रजातिरजायत वायुः सदशिवोऽनन्तः गरुडश्चक्र एव च कामश्च वरुणश्चैव सोमसूर्यौ यमस्तथा एवमाद्याः क्षत्रियास्तु देवानां ब्रह्मतिर्पिताः शैलसे सर्वजातिभ्यः क्षत्रजातिरिति श्रुतिः नैव क्षत्रात् परा जातिः ब्रह्मजातिं विना क्वचित् ब्राह्मणाच्च परो राजा राजसूयाश्वमेधयोः उपास्ते राजसूयेतः ब्राह्मणो राजसूयिनम् आसीन आसनाधस्तात् तथा विब्राह्मणो गुरुः तस्मात् स राजसूयान्ते ब्राह्मणान् वन्दयीत च यः क्षत्रियो ब्राह्मणः पितृः सप्रकीर्तितः पापीयानेव भवति हत्वा स्वपितरं यथा इति वामने स्वतोऽधिकगुणं हत्वा साक्षाच्च पितरं पुनः क्षत्रस्य ब्राह्मणत्वं हत्वा तावां दोषो भवेद्ध्रुवम् इत्याज्ञेय ईशानो मारुतः प्राणो वायुर्जिष्णुस्तथैव च धृष्णुश्च पवनश्चेति कथ्यते इति शब्दतत्त्वे मृत्युसङ्कर्षणशेषः शेतानन्तस्तथैव च बलिर्महाविशश्चेति भूधरश्चेति कथ्यते इति च इन्द्रस्सुपर्णो गरुडो महाभारो दुरन्धरः विश्वजिच्चाप्यवध्यश्च वैनतेयश्च कथ्यते इति च पर्जन्यो मघवांश्चैव पुरुहूतः पुरन्दरः प्राचीनबर्हिर्हर्यश्वः सोमको मेषभुक्तथा इति च यशोनिधिर्ब्राह्मणस्तु तद्दारुं क्षत्रिये स्वजम् अथो ब्राह्मण आसीनः राजसूये हितैवते इति प्रत्यये ऋच्छति विनाशयति रींक्षये इति धातोः स नैव व्यभवत् स विषमसृजत यान्येतानि देवजातानि गणशः आख्यायन्ते वसवो रुद्र आदित्याः विश्वे देवाः मरुतः इति स नैव व्यभवत् स शौद्रं वर्णम् असृजत पूषणमियं वै पूषेयं हि इदं सर्वं पुष्यति यदिदं किञ्च स नैव व्यभवत् तच्छ्रेयोरूपमत्यसृजत धर्मं तदेतत् क्षत्रस्य क्षत्रं यद्धर्मस्तस्माद्धर्मात् परं नास्त्यथो अबलीयान् असमांशम् असते धर्मेण यथा राज्ञे इवं यो वै सधर्मः सत्यं वा एतत्तस्मात् सत्यं वदन्तमाहुः धर्मं वदन्ति इति धर्मं वदतीति धर्मं वा वदन्तः वदन्तं सत्यं वदति इत्येतद्ह्येव एतदुभयं भवति तदेतद्ब्रह्मक्षत्रं विटे शूद्रः तदग्निनैव देवेषु ब्रह्मा भवद्ब्राह्मणः मनुष्येषु क्षत्रियेण क्षत्रियः वैश्येन वैश्यात् शूद्रेण शूद्रः तस्मादग्नावेव देवेषु लोकमिच्छन्ते ब्राह्मणे मनुष्येषु एताभ्यां रूपाभ्यां ब्रह्मा भवत् अथ यो हवा अस्माल्लोकात् स्वं लोकमदृष्ट्वा प्रैति स एनम् अविदितः न भुनक्ति यथा वेदो वा अनूक्तः अन्यद्वा कर्मा कृतं यदि हवा अपि अनेवं वित् महत् ओम श्री केशवाय नमः। ओम नारायणाय नमः। ओम माधवाय नमः। गोविंदाय नमः। विष्णवे नमः। मधुसूदनाय नमः। त्रिविक्रमाय नमः। वामनाय नमः। श्रीधराय नमः। ऋषिकेशाय नमः। पद्मनाभाय नमः। दामोदराय नमः। संकर्षणाय नमः। वासुदेवाय नमः। प्रद्युम्नाय नमः। ओम अनिरुद्धाय नमः। ओम पुरुषोत्तमाय नमः। ओम अधोक्षजाय नमः। ओम नारसिंहाय नमः। ओम अच्युताय नमः। ओम जनार्दनाय नमः। ओम उपेन्द्राय नमः। ओम हरये नमः। ओम श्रीकृष्णाय नमः। पुनराचम्य ओम श्रीकेशवाय नमः। ओम नारायणाय नमः। ओम माधवाय नमः। गोविंदाय नमः। विष्णवे नमः। मधुसूदनाय नमः। त्रिविक्रमाय नमः। वामनाय नमः। श्रीधराय नमः। ऋषिकेशाय नमः। पद्मनाभाय नमः। दामोदराय नमः। संकर्षणाय नमः। वासुदेवाय नमः। प्रद्युम्नाय नमः। अनिरुद्धाय नमः। पुरुषोत्तमाय नमः। अधोक्षजाय नमः। नारसिंहाय नमः। ओम अच्युताय नमः। ओम जनार्दनाय नमः। ओम उपेन्द्राय नमः। ओम हरये नमः। ओम श्रीकृष्णाय नमः। पवित्रं धृत्वा प्रणवस्य परमेष्टि परब्रह्म परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः ओम भूः ओम भुवः ओम त्वः ओम महः ओम जनः ओम तपः ओम सत्यम् ओम तत्सवितुर्वरेण्यम्। तस्मादप्येतर्हि एकाकी कामयते जायामे स्यात् अथ प्रजायेय अथ वित्तं मे स्यात् अथ कर्म कुर्वीय इति सः यावदपि एतेषाम् एकैकं न प्राप्नोति अकृत्स्नः एव तावन्मन्यते तस्य अकृत्स्नता मनः एव अस्य आत्मा वाग्जाया प्राणः प्रजा चक्षुर्मानुषं वित्तं चक्षुषा हि तद्विन्दते श्रोत्रं दैवं श्रोत्रेण हि तच्छृणोति आत्मैव अस्य कर्मात्मना हि कर्म करोति स एष पाङ्क्तः यज्ञः पाङ्क्तः पशुः पाङ्क्तः पुरुषः पाङ्क्तमिदं सर्वं यदिदं किञ्च तदिदं सर्वमाप्नोति य एवं वेद इत्यव्याकृतब्राह्मणम्। ओम
विवस्वरिन्द्रवरुणविष्णुभ्योऽन्ये ते स्वताः रुद्रादन्ये तथा रुद्रा वायोरन्ये च वाजवः अग्निरन्ये च वसवो वैश्या इत्येव कीर्तिताः एक एव हरेर्जातः परिवारविवर्जितः वायुवादीन् क्षत्रियान् सृष्ट्वा पुनरल्पपरिग्रहः इच्छन् बहुपरिवारं वैश्यान् देवान् ससर्जः ततो बहुतरानिच्छन् शूद्रान् देवान् ससर्जः अश्विनौ पृथिवी चैव काला मृत्यव एव च शूद्रदेवाः समुद्दिष्टा देववर्णा इति स्मृताः स्रष्टा स्वयं समुद्दिष्टः पारका देवता इमाः धारणं कथमस्य स्याद् गतिश्चास्य कथं वरा इति मत्वा हरेर्भक्तिः धर्मरूपं पुनर्विभुः प्राणिनां धैर्यरूपं च वायो रूपान्तरं पुनः ससर्जमदिमान् ब्रह्म विष्णोराज्ञा पुरस्सरः तस्माद् वायोः परो नास्ति हृदये विष्णुं सनातनं शेषादीनां क्षत्रियाणां वायुरेवादिवस्मृतः धारणात् धर्म इत्याहुः वायुर्धारयति प्रजाः अवलोपिततो वायोः विष्णुभक्त्यादिरूपिणः प्राप्तुमिच्छति युक्तः सन् विष्णुं सुबलवत्तरं यथैव युवराजेन महाराजमभीप्सति प्राप्तुं धर्माभिमानी च वायुः सत्याभिमानवान् तस्मादाहुर्धर्मविदं सत्यं वेत्तेति वेदिनः सत्यज्ञमथ धर्मज्ञं वायुर्देवो यतस्तयोः इति नारदीये नैव व्यभवत् इति परिवारबहुत्वेन यद्विशिष्टत्वं तन्न अभवत् इत्यर्थः बहुत्वात् सर्ववर्णानां ब्राह्मणः परिकीर्तितः क्षतत्राणात् क्षत्रियश्च त्रिशूनत्वाद्विषस्मृताः ऊनवाचीः विट्शब्दः शुभे दत्ते त्रिभिर्यतः रमते स ततः शूद्रः सब्राह्मण्याभिमानवान् ब्रह्माग्निना सहैवास्ते देवेष्वथ नरेषु च ब्राह्मणेन सहैवास्ते ब्रह्मा शुभचतुर्मुखः क्षत्रजात्यभिमानी तु पवनो देवराजभिः सुपर्णशेषरुद्राद्यैः मानुषेषु च राजभिः वैश्यजात्यभिमानी च नासिक्यो वायुरूर्जितः वस्वादिभिः सहैवास्ते देवेष्वथ नरेषु च विड्भिः शूद्राभिमानी च निरतिर्देवतासु च नासत्यजोः पृथिव्यां च शूद्रेष्वेव तु मानुषे यस्मादग्नौ विशेषेण ब्रह्मणः सन्निधिर्भवेत् अतोऽग्नावेव देवानां सर्वेषां नियमाद्धविः भूत्वा लोकान् प्रार्थयन्ति तथा विप्रेषु मानुषे सर्वजात्युत्तमो ब्रह्म यतो विप्राज्ञसंस्थितः तस्माद्विप्रांस्तथैवाग्निं तर्पयेत् ब्रह्मतुष्टिकृत् तुष्टे ब्रह्मणि विष्णुश्च तुष्टो लोकान् प्रदास्यति अग्निर्विप्रार्चकोऽप्येवं यो न वेद हरिं परम् आश्रयं सर्वजीवानां हरिस्तन्नैव भोजयेत् यथा नधीतो वेदस्तो यथा कर्मा कृतं तथा न सम्यक्फलदो विष्णुः अज्ञातो जगदीश्वरः यद्यवेत्ता महदपि हयमेधादिकं हरेः कुर्यात् क्षयिष्णुफलवान् स भवेन्नात्र संशयः आप्तकामतजात्मेति यो विष्णुं समुदीरितः सर्वाश्चर्यमुपासीत तमेव पुरुषः सुधीः विष्णुं सर्वाश्रयेति सदोपास्तेय आत्मवान् क्षीयन्तेनस्य कर्माणि शुभान्येव कदाचन उपासनबलान् मुक्तः भोगान् कर्मफलान् सदा भुङ्क्ते विष्णोः समीपस्थः सर्वदोषविवर्जितः इति ब्रह्माण्डे एताभ्यां रूपाभ्यां सहितं हि ब्रह्म अभवत् स्वं लोकं स्वाश्रयं योऽयं सर्वेषु जीवेषु नियामकतया स्थितः सर्विष्णुराप्तकामत्वादात्मेत्येवोच्यते बुधैः सरोगः सर्वभूतानां सर्वजीवेषु संस्थितः वैश्वदेवादिकान् मोहान् यज्ञांश्च कुरुते विभुः कारुण्यात् सर्ववेदेषु तेन देवाश्रयो हरिः ऋषीणाम् आश्रयश्चापि स्वाध्यायेष्वपि संस्मृतेः स हि जीवेषु संविष्णः पिण्डं पुत्रजनीं तथा यत्करोति पितॄणां च संशयस्तत एव सः तृणोदकादिदानेन पशूनामन्नतो नृणाम् उपकाराच्च सर्वेषां प्राणिनामाश्रयो हरिः यज्ञादीन् देवतादीनामन्नत्वेन पुरैवयत् ब्रह्माद्यैरर्थितः प्रादात् क्षीराब्धेस्तट उत्तरे अतश्च सर्वलोकानाम् आश्रयो विष्णुरेव सः एवं यो वेत्ति विष्णोस्तु सर्वधारत्वमुत्तमं सर्वाण्यपि हि भूतानि तस्येच्छन्त्यविनाशितां स्वाश्रयस्य यथा नित्यमनाशं प्रार्थयन्ति हि राजादेरपि तान्येवम् उत्तमाश्रयवेदिनः तदेतद्वासुदेवस्य सर्वाधारत्वमुत्तमं विदितं सर्ववेदैश्च मीमांसाभिश्च निश्चितम् इति भविष्यत्पर्वणि किन्तु ब्रह्मादिभिर्देवैः पुरा दृष्ट्वा निरंहसः निर्भयान् विष्णुनां नैव यथेष्टं पदमागताम् अलब्ध्वा चात्मनः पूजां सम्यगाराधितो हरिः मया चास्मादपि श्रैष्ठ्यं वाञ्छताहं कृतात्मनाम् ततः साक्षात् जगन्नाथः प्रसन्नो भक्तवत्सलः अंशांशेनात्मनैवैतान् पूजयामास केशवः देवान् पितॄन् द्विजान् हव्यकव्याद्यैः करुणामयः ततः प्रभृति पूज्यन्ते त्रैलोक्ये सतराचरे इति पाद्मे एको नारायणः पूर्वमासीज्जायान् स ऐच्छत विद्यमानामपि सदा भोगार्थं पुरुषोत्तमः नित्यत्वेऽप्युभयोर्देवः अवियुक्तस्तु तथा तया यदा एक इत्युच्यते देव्या रवमाणस्वतं विभुः ऐच्छत् ब्रह्मा ततो जज्ञे ततो देवांश्च सर्वशः जाते पुत्रे वित्तमैच्छद्भूतान्यण्डं ततो भवत् अण्डस्यान्तस्त्विमे लोकाः कुर्यां कर्मेति चैच्छत
ततस्तु कृतवान् यज्ञं स्वस्मै स पुरुषोत्तमः आहुरात्मेति तं देवं पूर्णत्वाद् विष्णुमव्यजं तस्मादद्यापि यः कामी स ह्येतावन्तमिच्छति दैवं वित्तं सुखाद्यं हि मित्राद्यं मानुषन्तु तत् इदानीमपि तस्माद्धिकामजे देवमेव तु यः कश्चित् पुरुषो वापि तद्वैकल्यादकृत्स्नवान् एकाकिनोऽप्यवैकल्यं यथैव स्यात् तथा शृणु स्वात्मानस्त्वपृथग्यत्तज्ञानरूपं मनःपरं मुक्तावपि न हेयं यत् स्वात्म्येत्येव चिन्तयेत् जायां तु तादृशीं वाचं बलं तादृक्स्वमात्मजं श्रोत्रं चक्षुश्च तादृग्यद्वित्तं दैवं च मानुषम् एवं भूतं चिन्तनं यत् तत्कर्मेत्येव चिन्तयेत् एतत् षट्कं च हृदे सर्वेषाय समर्पयेत् एवमात्मा प्रजापुत्रो वित्तं द्विविधमित्यपि पञ्चभिः क्रियते यज्ञः पुरुषः पशुरेव च मातापितृभ्याम् अन्येन तयोः पूर्वेण कर्मणा जन्यस्य कर्मणा चैव साध्यः पञ्चभिरेव तु एवं हि प्राणिनोऽन्येऽपि जायन्ते नात्र संशयः एतामुपासानां कुर्याद्यो ब्राह्मं पदमाप्य च सर्वस्यास्य पतिर्भूयाद् विष्णोरेव प्रसादतः ब्राह्मे पदे त्वयोग्याये ते देवपदमाप्नुयुः तस्याप्ययोग्या लोकस्य भवेयुरधिकं प्रजाः क्रमान् मुक्तिं प्रजेयुश्च केशवस्य प्रसारतः इति माहात्म्ये अविशेषेणतः अन्यत् स्यात् इति इच्छन्नपि न विन्देत् ततः अन्यस्य अभावात् आत्मा मनश्चिन्तनं च शेमुषी बुद्धिरित्यपि एकार्थवाचकाधीश्च मनीषा तप इत्यपि इति शब्दतत्त्वे सर्वाश्रयं च पितरं सर्वेषामधिकं गुणैः अविदित्वा महत् पुण्यं कृत्वा न फलभाग् भवेत् तथा ज्ञात्वा हरिम्यस्तो कुर्यात् कर्म सदोदितम् अनन्तफलवान् स स्यात् प्राप्नोति च मनोगतम् इति बृहच्छ्रुतौ परमात्मैव गृहस्थान्तर्यामित्वेन सर्वेषां लोकः आश्रयः गृहस्थान्तर्गतो विष्णुः यज्ञैर्देवाश्रयो भवेत् स्वाध्याये ऋषिसंस्मृत्या ऋषीणां च सदाश्रयः स्वाध्यायाच्छ्राद्धतश्चैव पितॄणाम् अन्नदानतः मनुष्यादेरतो वेत्ति य एवं सततं गृही स्वस्यान्तर्यामिनं विष्णुं सुरादीन् पूजयेत् तथा तस्या विनाशमिच्छन्ति स्वाश्रयस्य यथा सुराः तदेतत्सर्वशास्त्रेषु ऋषिसङ्घैर्विचारितम् इति नारायणश्रुतौ नराणाम् आश्रयादेव न देवानां नराः क्वचित् नराणां च सुराणां च गतिरेको जनार्दनः इति च आत्मा ब्रह्म आत्मा तु जगतां ब्रह्म तस्यात्मा भगवान् हरिः स एव जातः प्रथमं वासुदेवाच्चतुर्मुखः भार्या मे स्यात् पुत्रस्तदनन्तरं ततो वित्तं मम स्याच्च कर्म कुर्यां ततो हरेः इति सोऽपि न तान् प्राप ततो पूर्णत्वमात्मनः मत्वा पूर्णत्वसिद्ध्यर्थं भार्यां वाचमकल्पयत् प्राणं पुत्रं तथा वित्तं चक्षुर्बाह्यमथान्तरं ज्ञानाख्यं श्रोत्रमेवासौ कर्मस्वात्मानमेव तु एवं समानसे यज्ञे त्वजत्केशवं विभुं ततोऽस्य वाचः सम्भूता भार्या तस्य सरस्वती पुत्रः प्राणादभूद्वायुः दिशो लोका हिरण्मयाः तस्यावरोक्षतां व्यातः भगवान् पुरुषोत्तमः सर्वविद्यादूताश्च श्रोत्रेण जगृहे विभुः आत्मना सर्वकर्माणि चकार भगवत्परः पुरासीन्मन एवास्य तेनेदं मञ्जकं विभुः अवापकर्मपर्यन्तं देहान्तात् पञ्चकात् स्वयं तस्मादद्यापि यो विद्वान् उपास्ते पञ्चकं तथा विष्णूपकरणत्वेन स इदं सर्वमाप्स्यति मुक्तिष्ठान्ते भवत्यस्य पञ्चानां देवतां हरिं नारायणं वासुदेवं तथा सङ्कर्षणं विभुं प्रद्युम्नं च निरुद्धं च स्मरतो नित्यमेव तु सवनत्रयं तथा पूर्वमुत्तरं चेति पञ्चकं यज्ञे मध्यं शिरः पक्षौ पुच्छं पशुषुर्पूरुषे चतुर्दिशं यथा मध्यमिति सर्वत्र पञ्चकम् इति च इत्यव्याकृतब्राह्मणं यत्सप्तान्नानि मेधया तपसा अजनयत् पितैकमस्य साधारणं द्वे देवान् अभाजयत् त्रीणि आत्मने अकुरुत पशुभ्यः एकं प्रायच्छत् तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितं यच्च प्राणिति यच्च न कस्मात् तानि न क्षीयन्ते अद्यमानानि सर्वदा यः अवैतामक्षितिं वेद सः अन्नमत्ति प्रतीकेन सः देवान् अपि गच्छति सः ऊर्जम् उपजीवतीति श्लोकाः यत् सप्तान्नानि मेधया तपसा अजनयत् पितैकमस्य साधारणम् इति इदमेव अस्य तत्साधारणम् अन्नं यदिदम् अद्यते स यः य एतदुपासते न स पाप्मनः व्यावर्तते मिश्रं हि एतद्वै देवानाम् अभाजयत् इति हुतञ्च प्रहुतञ्च तस्माद्देवेभ्यः जुह्वति प्रचजुह्वत्यथो आहुः दर्शपूर्णमासौ इति तस्मान्नेष्टियाजुकः स्यात् पशुभ्यः एकं प्रायच्छदिति तत्पयः पयो हि एव अग्रे मनुष्याश्च पशवश्च उपजीवन्ति तस्मात् कुमारं जातं घृतं वै वा अग्रे प्रतिलोहयन्ति स्तनं वा अनुधापयन्ति अथ वत्सं जातमाहुः अतृणादः इति तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितं यच्च प्राणिति यच्च नेति पयसि हि इदं सर्वं प्रतिष्ठितं यच्च प्राणिति यच्च न
तद्यदिदमाहुः संवत्सरं पयसा जुह्वदपपुः मृत्युं जयति न तथा विद्याद्यदहरेव जुहोति तदहः पुनः मृत्युमपजयति इत्येवम् अपजयतीत्येवं विद्वान् सर्वं हि देवेभ्यः अन्नाद्यं प्रयच्छति कस्मात् तानि न क्षीयन्ते अद्यमानानि सर्वदा इति पुरुषो वा अक्षितिः स हि इदमन्नं पुनः पुनः नयते यो वैतामक्षितिं वेद इति पुरुषो वा अक्षितिः स हि इदमन्नं धिया जनयते कर्मभिः यद्धैतन्न कुर्यात् क्षीयतेह सोन्नमत्ति प्रतीकेन इति मुखं प्रतीकं मुखेन अत्ति एतत्सः देवानपि गच्छति सः ऊर्जम् उपजीवतीति प्रशंसा त्रीणि आत्मने अकुरुत इति मनः वाचं प्राणं तानि आत्मने अकुरुत अन्यत्र मना अभूवम् न अदर्शमन्यत्र मनाः अभूवम् न अश्रौषम् इति मनसा हि एव पश्यति मनसा शृणोति कामः सङ्कल्पः विचिकित्सा श्रद्धा अश्रद्धा धृतिः अधृतिः ह्रीः धीः भीः इत्येतत् सर्वं मन एव तस्मादपि पृष्ठतः उपस्पृष्टः मनसा विजानाति यः कश्च शब्दः वागेव सैषा हि अन्तमायत्ता एषा हि नः प्राणः अपानः व्यानः उदानः समानो न इत्येतत् सर्वं प्राण एवैतन्मयः वा अयमात्मा वाङ्मयः मनोमयः प्राणमयः त्रयो लोकाः एते एव वागेव अयं लोकः मनः अन्तरिक्षलोकः प्राणोऽसौ लोकः त्रयो वेदाः एते एव वागेवर्ग्वेदः मनः यजुर्वेदः प्राणः सामवेदः देवाः पितरो मनुष्याः एते एव वागेव देवाः मनः पितरः प्राणो मनुष्याः पिता माता प्रजयित एव मनः एव पिता वाङ्माता प्राणः प्रजा विज्ञातं विजिज्ञास्यम् अविज्ञातम् एते एव यत्किञ्च विज्ञातं वाचस्तद्रूपं वाग्भिविज्ञाता वागेनं तद्भूत्वा अवति यत्किञ्च विजिज्ञास्यं मनसः तद्रूपं मनो हि विजिज्ञास्यं मन एनं तद्भूत्वा अवति यत्किञ्च अविज्ञातं प्राणस्य तद्रूपं प्राणः हि अविज्ञातः प्राणः एनं तद्भूत्वा अवति तस्यैवाचः पृथिवी शरीरं ज्योतिरूपमयमग्निस्तद्यावद्येव वाक्तावती पृथिवी तावानयमग्निः अथैतस्य मनसः द्यौः शरीरं ज्योतिरूपमसौ आदित्यः तद्यावदेव मनः तावती द्यौः ओम राम रामाय नमः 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 सरः प्रजापतिः षोडशकलः तस्य रात्रयः एव पञ्चदशकलाः ध्रुवैवास्य षोडशी कला स रात्रिभिः एव च पूरीयते अपः च क्षीयते सः अमावास्यां रात्रिमेतया षोडश्या कलया सर्वमिदं प्राणभृदनुप्रविश्य ततः प्रातर्जायते तस्मादेतां रात्रिं प्राणभृतः प्राणं न विच्छिन्द्यादपि कृकलासस्य एतस्याः एव देवतायाः अपचित्यै यो वै स संवत्सरः अथ ध्यानम रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः यथाशक्ति पूजाधिकार सिद्ध्यर्थं मूलमंत्र जपाराधनेन भगवान् तेन श्री सीतापति रामचंद्र प्रियतां तत्सत् श्री कृष्णार्पणमस्तु। ओम स्वस्त्यय अनन्तार्क्यमरिष्टनेमि महद्भूतं वायुसंदेवतानाम् असुरघ्नमिन्द्र सुखं सुमत्सु बृहद्यशो नावमिवारुहेमा अंहोम च माङ्गिरसङ्गेन च स्वस्त्यात्रयं मनसा च तार्क्यं प्रयतपाणि शरणं प्रपद्ये स्वस्ति सम्बाधे शुभयन्नोऽस्तु देवाः यान्तो यातुधानापयान्तो विष्णोर्देवै जनं रक्षस्व भूमौ प्रादेशं कुर्यात्। ओम अथ घंटानादः आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु रक्षसां कुरु घंटारवं तत्र देवताभालसूचकं घंटादेवताभ्यो नमः। ओम भोदीप ब्रह्मरूपस्त्वं कर्मसाक्षी विघ्नकृत
यावत् कर्म समाप्ति स्यात् तावत् त्वं सुस्थिरो भव दीपनाथाय नमः ओम उत्तप्तोज्ज्वलकाञ्चनेन रचितं तुङ्गाङ्गरङ्गस्थलं शुद्धस्फाटिकभित्तिका विलसितैः स्तम्भैश्च हैमैशुभैः मुक्ताजालविलम्ब्यमण्डपयुतं वज्रैश्च सोपानकैः नानारत्नविनिर्मितैश्च कलशैरत्यन्तशोभावहं मण्डपदेवताभ्यो नमः सकलपूजार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि कलशजले गंध तुलसी पुष्पानि क्षिप्त्वा हस्तन्निधाय ओम कलशस्य मुखे विष्णुः कंठे रुद्रसमाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणाश्रिताः कुक्षौ च सागराः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदोऽथ यजुर्वेदः सामवेदो ह्यथर्वणः अङ्गैश्च सहिताः सर्वे कलशाम्बुसमाश्रिताः अत्र गायत्री सावित्री शान्तिः पुष्टिकरी तथा आयान्तु देवकार्यार्थं दुरितक्षयकारकाः ॐ गङ्गे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जले सन्निधिं कुरु गङ्गा येनानन्द्येव भवति अथो न शोचति अद्भ्यश्चैनं चन्द्रमसश्च दैवः प्राणः आविशति स वै देवः प्राणः यः सञ्चरंश्च असञ्चरंश्च न व्यथते अथो नरिष्यति स च एवं वित् सर्वेषां भूतानाम् आत्मा भवति यथैषां देवतैवं स यथैतां देवतां सर्वाणि भूतानि अवन्ति एवं विदं सर्वाणि भूतानि अवन्ति यदु किञ्च इमाः प्रजाः शोचन्ति इमैवासं तद्भवति पुण्यमेव अमुं गच्छति न वै देवान् पापं गच्छति अथातो व्रतमीमांसा प्रजापतिर्ह कर्माणि ससृजे तानि सृष्टान्यन्योन्येन वदिष्याम्येवमहम् इति वाग्दध्रे द्रक्ष्याम्यहमिति चक्षुः श्रोष्याम्यहमिति श्रोत्रम् एवमन्यानि कर्माणि यथा कर्म तानि मृत्युः श्रमो भूत्वा उपयेमे तान्याप्त्वा मृत्युः अवारुन्धत् तस्मात् श्राम्यत्येव वाक् श्राम्यति चक्षुः श्राम्यति श्रोत्रमथेममेव नाप्नोद्योऽयं मध्यमः प्राणः तानि ज्ञातुं दध्रिरे अजं वै न श्रेष्ठः यः सञ्चरंश्च असञ्चरंश्च न व्यथते अथो न रिष्यति हन्त अस्यैव सर्वे रूपमसाम इति त एतस्यैव सर्वे रूपम् अभवंस्तस्मादेते एतेन आख्यायन्ते प्राणाः इति तेन हवाव तत्कुलमाचक्षते यस्मिन् कुले भवति य एवं वेद य उः एवं विदा स्पर्धते अनुशिष्यति अनुशुष्यहैवान्ततः म्रियते इत्यध्यात्मम् अथ अधिदैवतं ज्वलिष्यामि अहमेव इत्यग्निर्दधे तप्स्यामि अहम् इत्यादित्यो भास्याम्यहमिति चन्द्रमाः एवमन्याः देवताः यथा दैवतं स यथैषां प्राणानां मध्यमः प्राणः एवमेतासां देवतानां वायुः लोचन्ति हि अन्यदेवताः न वायुः सैषा नास्तमिता देवता यद्वायुः अथैष श्लोको भवति यतश्चोदेति सूर्यः अस्तं यत्र च गच्छति इति प्राणाद्वा एष उदेति प्राणे अस्तमेति तं देवाश्चक्रिरे धर्मं स एवाद्य स उष्वः इति यद्वा एते अमुं हि अध्रियन्ते तदेवाप्यद्य कुर्वन्ति तस्माद् एकमेव व्रतं चरेत् प्रणयाच्चैव अपान्याच्च नेन्मा पाप्मा मृत्युराप्नुवत् यद्युच्चरेत् समापिपैषेत्तेनो एतस्यै देवतायै सायुज्यं सरोगतां जगति इति षष्ठं सप्तान्न ब्राह्मणं पिता विष्णुः यत् यदा तपसा प्राणिनां कर्मभिः मेधया स्वेच्छया सहीदमन्नं धिया जनयते कर्मभिः इति वचनात् परे एवानो दूर्वे प्रतनो सहस्रेण चतेन च ओमश्वत्थेवो निषदनं प्रणेव स्वरिकृता गोभाजयकिलात्थन्वत पुरुषम् ओम याफलनेर्या अफलापुष्पायाश्च पुष्पिणेः बृहस्पति प्रसोतास्तानो मुञ्चन्द्वमहसः ओम सहि रत्नानि दाशुषे स्वाते सविता भगाः तं भागञ्चित् प्रमीमहे ओम हिरण्यरूपस्य हिरण्यचन्द्रबालवात्सेदु हिरण्यवर्णः
हिरण्ययात् प्रियो निरषद्या हिरण्यदादत्यन्दमस्मै ओम युवासुवासा परिवितागात्सौ श्रेयान् भवति जायमानः तन्धीरा सकवय उन्नयन्ति स्वाध्यो मनसा देवयन्ताः पूर्णादर्विपरा प्रसूर्णापुरापता वस्नेव विक्रीणावः ईशमृजं शतकृतो ओम भूः वरुणं आवाहयामि भुवः वरुणं आवाहयामि स्वाहा वरुणं आवाहयामि ओम भूर्भुवः स्वाहा वरुणं आवाहयामि तत्त्वायामि शुनश्येपो वरुणस्तृपकलशे वरुणावाहनिं नियोगः ओम तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्राशास्तेजमानो हैर्भिः अहेळमानुरुणे बुद्धिरुघन्तमानाय प्रमुखैः कलशे वरुणं सांस परिवारं सायुधं च शक्तिगम् अत्र आवाहयामि स्थापयामि पूजयामि नमः भो वरुण अत्रागच्छैह तिष्ठ पूजां ग्रहणवरदो भव वरुणाय नमः सकलपूजार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि जलाभिमन्त्रणे विनियोगः ओम आपो हिष्टामो यो भुवस्तान ऊर्जे दधातना महेरणाय चक्षसे यो वश्यवतमो रसस्तस्य भाजयते हनाः उशतीरिव मातराः तस्मा रङ्गमामवाः यस्य क्षयाय जन्मथ आपो जनयथाचनाः ओम नहि ते क्षत्रन्नतहो न मन्युमयश्चनामि पतयन्त आपोः नेमा आपो रमिषञ्जरन्ति नैवा तस्य प्रमिनन्त्यभुवम् अबुध्ने राजा वरुणो वनस्योर्ध्वं तु पन्ददते पूतदक्षाः नीचेनास्तुरुपरि बुद्ध एषामस्म्यन्तर्निहिता केतवस्योः उरुमिहि राजा वरुणश्चकार सूर्याय पन्थामनवेतवावो अपदे पादा प्रतिधातवे करुतापभक्तार्थे अविदर्शित ओम स्वादिष्ठे अमदिष्ठे अपवसतो मधारया इन्द्राय पातवे सुता तदन्यकर्मसन्त्यागे चापानं ज्ञानमस्य च विरोधिनां निरासित्वे थोदानं योगधारणे मनोभागादीन्द्रियाणां समानं नियमेत्रतो अन्नमुक्तेषु सुस्थैर्ये नरः कुर्यात् सदैव हि अनेकगोचरेच्छा स्यात् काम एकाश्रये स्थितः प्राणः प्रवृत्तिहेतुः स्यादपानस्तु विगमवर्तने बलकर्मा तथा ज्ञान उदानो योगकर्मकृत देहेन्द्रियमनो नेता समानो न स्थितिप्रदः मनोवाक् प्राणसान्निध्यप्राधान्याजीव उन्नतिः मनोवाक् प्राणरूपोऽसौ भगवान् पुरुषोत्तमः मनोवाक् प्राणतस्तस्य जाता अन्येऽभिमानिनः ब्रह्मा सरस्वती वायुर्मन आद्यभिमानिनः सर्वस्यान्तस्थिरं विष्णुमायत्तावाघ्येनः सदा सर्ववाचश्च घोषाश्च विष्णोर्नामेति कीर्तिताः तज्ज्ञानां तत्फलं स्यादज्ञानां तत्फलं तु न सर्वेन्द्रियगतं ज्ञानं मन आयत्तमीरितं पृष्ठे स्पृष्टोऽप्यनेनाहं स्पृष्ट इत्येव वेत्यतः मनस्य व्याकुलेन्यत्र नैव वेत्ति कथञ्चन लोकवेदसुरज्ञातपित्रादेश्चाभिमानिनः द्युपृथिव्यग्निसूर्यापां सोमस्याप्यभिमानिनः स इन्द्रः परमैश्वर्यादशत्रुः स समवर्जनात् वाजुरेते समाव्याप्तौ ब्रह्मेदौ गुणतोऽधिकौ अनन्ताश्च गुणाः ह्येषामन्यजीवव्यपेक्षया तेभ्योऽप्यनन्ता विष्णोस्तु तेषामेव उपासकः नित्यलोकोपभोगी स्यात् अनित्यस्यान्यथा भवेत् वायुः प्रजापतिस्सोऽसौ इन्द्रसंस्थो विशेषतः रात्रौ क्षयादस्य पूर्णाद् रात्रिनामकाः कलाः पञ्चदश प्रोक्ता ध्रुवैवास्य षोडशे अकलोऽपि स चन्द्रस्य कलाभिः प्रोच्यते तथा सोमवास्यां यतो रात्रौ प्राणभृत्सु व्यवस्थितः कल्यावेशादल्पदोषः कृकलासवधोऽपि सन् तस्यां रात्रौ महान् दोषः देवतावेशतोऽपि ते भवेत् वायुः संवत्सरः प्रोक्तः वत्सो विष्णोरसूयतः सम्यगेव रथं याति स एवं यदुषिस्थितः अध्रुवास्तकला यद्वत्सौम्यस्तस्य तथा धनम् आगमापायवत्वात्तु ध्रुवावद्देह उच्यते नाभिस्थानं शरीरं तु चक्रस्य प्रधिबद्धनं सर्वस्वविजयेत्यस्मात् प्रधिमात्रं हि गच्छति एवं महागुणान् देवान् एवं यो वेदपूरुषः न चैभ्योऽतिप्रियः कश्चिद् विष्णु तदेतने को नाम भगवान् विष्णुः परमानन्दरूपतः प्राणिनां कर्मभिश्चैव स्वेच्छया च पुनः पुनः सप्तामं सृजते यस्मादन्नानाम् अक्षयस्ततः तस्मादक्षितिनामासौ भगवान् पुरुषोत्तमः य एवमक्षितिं वेद भगवन्तं सनातनम् अप्रयत्नेन भोगाः स्युः यथेष्टास्तस्य सर्वदा
सप्तान्नोपासनं यस्माद्देवानां योग्यमुत्तमं तस्माद्देवत्वमाप्नोति योग्यो देवपदस्य च। प्राणशक्ति देवता आं बीजं ह्रीं शक्तिः क्रौं कीलकं प्राणप्रतिष्ठापने विनियोगः। ओम आं ह्रीं क्रौं ओम अं यं रं लं वं शं खं सं हं लं खं अः क्रौं ह्रीमां यस्य प्राणाः इह प्राणाः। पुनः पुनः कर्म कृतर्मानुष्यजय उच्यते जन्मान्तरं विनारैव कर्मणा तत्तु युज्यते पुत्रेण विद्यया नित्यमेकैकेनापि युज्यते उभाभ्यां किम वक्तव्यम् अष्टभागफलं सुतात् विद्यया त्वर्थमाप्नोति सर्वं सप्तान्न विल्लभेत् पुत्रमाविश्य सामर्थ्यान् मुच्यते छिद्रकर्मणः अक्ष्णं पुरिति च छिद्रं पुत्रस्तत्राणको भवेत्। आवेशः सम्प्रकीर्तितः प्राणज्ञानं यथा वन्दे रहस्यमिति सर्वदा एवं मुक्तस्वरूपं चाप्यवन्त्येव रहस्यतः उत्तमः सर्वदेवेषु प्राण एव हरे ननु चतुर्मुखस्य प्राणस्य न विशेषोऽस्ति कश्चन तस्माद् विष्णोर्व्रतस्यानु नित्यं प्राणव्रतं चरेत् हंसोपास्ति श्वासरूपे तयोर्व्रतमुदीरितं हंसरूपौ हि तौ देवौ श्वासोच्छ्वासप्रवर्तकौ तस्मात् प्राण्यादपान्याच्च सद्रूपं संस्मरन् सदा नान्यस्योपासनं कुर्यात् तद्भृत्यत्वं विना। ध्यायामि ओम सहस्र शीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपात सभूमिं विश्वतो व्रत्वा च तिष्ठद्दशाङ्गुलं श्रीदाशरथी रामाय नमः आवाहनं समर्पयामि। आवाहितो भव संस्थापितो भव सन्निहितो भव सन्निरुद्धो भव सन्मुखो भव अवगुण्ठितो भव पूजाङ्ग्रहण प्रसीद पुरुष एवेदं सर्वं यद्भूतं यच्च भव्यम् उतामृतत्वस्येखानो यदन्नेनातिरोहति नानारत्नैर्विरितं कमलाकारमुत्तमं सुवर्णघटितं दिव्यम् आसनं प्रतिगृह्यताम्। श्री सीतापति रामचन्द्राय नमः आसनं समर्पयामि। सान्निध्यार्थे न्यासांश्च करिष्ये। ओम नमो नारायणाय। ओम प्राणायामः। ओम राम हृदयाय नमः। ओम राम शिरते स्वाहा। ओम मम शिखाय वहड। ओम यम कवचाय हुम। ओम नम नेत्राभ्यां वहड। ओम महाअस्त्राय फट। अस्य श्रीदाशरथी राममूलमन्त्रस्य ब्रह्मार्षिः ततश्चक्रुः कर्मस्वं स्वमनारतं तानेतान् श्रवरूपेण प्राप ब्रह्मा प्रजापतिः शान्ता स्वं भगवत्कर्म न शेकुः सर्वदेवताः वायुं तु समशक्तित्वान्नाप ब्रह्मा प्रजापतिः तेनासो भगवत्कर्म सर्वं च कृतवान् सदा क्षमात् पापात्मको मृत्युः भगवत्कर्मवर्जनात् अन्यान् देवानवापाशु नैव वायुं कदाचन ते वायुं ज्ञानमैच्छन्त श्रेष्ठो जनिति निश्चिताः तं ज्ञात्वा तेन चाविष्टाः तद्भृत्यत्वमुपागताः तस्मात् प्राणाश्च मरुतः एतेषां नाम संस्थितं वायोर्देवा हि जायन्ते न जमेष्यन्ति तत्र च तस्मान्नित्यं तद्व्रताश्च तद्व्रतोतो भवेत् सदा अन्यदेव व्रतारम्भं यदि कुर्यात् समापजेत् तेनासो वायुना साकं भगवन्तम् उपेष्यति इति नारायणश्रुतौ आनन्द्येव भवति न शोचति इत्यतः मुक्तः इत्यवगम्यते इति सप्तान्न ब्राह्मणम् त्रयं वा इदं नाम रूपं कर्म तेषां नाम्नां वागित्येतदेषाम् उक्थम् अतः हि सर्वाणि नामानि उत्तिष्ठन्ति उत्तिष्ठन्त्येतत् येषां सामैतद्धि सर्वैः नामभिः समम् एतदेषां ब्रह्म एतद्धि सर्वाणि नामानि बिभर्ति अथ रूपाणां चक्षुः इत्येतदेषाम् उक्तम् अतो हि सर्वाणि रूपाणि उत्तिष्ठन्ति एतदेषां साम एतद्धि सर्वैः रूपैः समम् एतदेषां ब्रह्मैतद्धि सर्वाणि रूपाणि बिभर्ति अथ कर्मणाम् आत्मा इत्येतदेषाम् उक्तम् अतो हि सर्वाणि कर्माणि उत्तिष्ठन्ति एतदेषां साम एतद्धि सर्वैः कर्मभिः समम् एतदेषां ब्रह्म एतद्धि सर्वाणि रूपाणि बिभर्ति तदेतत्त्रयं सदा
एकमयमात्मा आत्मैकः सन् एतत्त्रयं तदेतदमृतं सत्येन छन्नं प्राणो वा अमृतं नामरूपे सत्यं ताभ्याम् अयं प्राणश्छन्नः इति सप्तमं ब्राह्मणम् इति बृहदारण्यके तृतीयोऽध्यायः। सह एवमातिजानाति समम् आत्मा प्राणः नामरूपयोरपि प्राणाधीनत्वात् एकमित्युच्यते। प्राणो वायुरिति प्रोक्तस्तत्पत्नी। ओम नमो नारायणाय सीतापति रामचंद्राय नमः। पाद्यं समर्पयामि। ओम तस्माद् विराड जायत विराजो अधिपुरुषः स जातो अत्यऋच्यत पश्चात् भूमिमथोपरः। ओम नमः सत्याय शुद्धाय नित्याय ज्ञानरूपिणे ग्रहाणाचमनं देव सर्वलोकैकनायक सीतापति रामचंद्राय नमः। आचमनं समर्पयामि। ओम यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्मता वसन्तो अस्यासीदाज्यं ग्रीष्मैद्मशरद्भिः ब्रह्माण्डोदर मध्यस्थैः तीर्थैश्च रघुनन्दन स्नापयिष्याम्यहं भक्त्या त्वं प्रसीद जनार्दन। ओम नमो नारायणाय। ओम सीतापति रामचंद्राय नमः। स्नानं समर्पयामि। अतो धर्माणि धारयन् विष्णोः कर्माणि पश्यत यतो व्रतानि वस्पशे इन्द्रस्य युज्यः सखा तद्विष्णोः परमं पदं सदा पश्यन्ति सूरयाः दिवीव चक्षुरात तं तद्विप्रासो विपन्यवो जाग्रवांसः समिन्धते विष्णोरत्परमं पदम्। ओम नमो नारायणाय। ओम सीतापति रामचंद्राय नमः। महाभिषेकस्नानं समर्पयामि। स्नानानन्तरे केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः आचमनं समर्पयामि। ओम तदस्तु मित्रावरुणा तदग्ने संयोरस्मभ्यमिदमस्तु शस्तम् अशीमहि गाधमुद प्रतिष्ठान्नमो दिवे बृहते साधनाय ग्रहा वै प्रतिष्ठा सूक्तम् तत्प्रतिष्ठितमया वाचा संस्तव्यम् तस्माद्यद्य विदूरैव पशून् लभते ग्रहाणैव नानाजि गमिषति ग्रहा हि पशूनां प्रतिष्ठा सुप्रतिष्ठितमस्तु। ओम तयज्ञं बर्हिषि प्रोक्षन् जातमकृतः तेन देवा अयजन्तः। पुरुषः एत चन्द्रे पुरुषे एतमेव अहं ब्रह्मोपास इति सह होवाच अजातशत्रुः मा एतस्मिन् संवदिष्ठाः बृहत्पाण्डुः अवासाः सोमः राजा इति वा अहम् एतम् उपास इति सः य एतमेव उपास्ते अहरहः सुतः प्रसूतः भवति नास्यान्नं क्षीयते। सहोवाच कार्ग्यः य एवासौ विद्युति पुरुषे एतमेव अहं ब्रह्मोपास इति सहोवाच अजातशत्रुः मा एतस्मिन् संविदिष्ठास्ते सजीवति ते मा एतस्मिन् संविदिष्ठाः तेजस्वी इति वा अहम् एतम् उपास इति सः एतमेव उपास्ते तेजस्वीः भवति तेजस्विनी हास्य प्रजा भवति। सहोवाच कार्ग्यः य एवायम् आकाशे पुरुषे एतमेव अहं ब्रह्मोपास इति सहोवाच अजातशत्रुः मा एतस्मिन् संवदिष्ठाः पूर्णम् अप्रवर्ति इति वा अहम् एतम् उपास इति स च एतमेव उपास्ते पूर्यते प्रजया पशुभिः नास्यास्माल्लोकात् प्रजोद्वर्तते। सहोवाच कार्ग्यः स एवायं वाजौ पुरुषे एतमेव अहं ब्रह्मोपास इति सहोवाच अजातशत्रुः मा एतस्मिन् संवदिष्ठाः इन्द्रो वैकुण्ठः अपराजिताः सेने इति वा अहमेतम् उपास इति सः यः एतमेव उपास्ते जिष्णुः हा पराजिष्णुः भवति अन्यतः त्यजायि। सहोवाच कार्ग्यः य एवाय अयमग्नौ पुरुषे एतमेव अहं ब्रह्मोपास इति सहोवाच अजातशत्रुः मा एतस्मिन् संवदिष्ठाः विशासहिः इति वा अहमेतम् उपास इति सः यः एतदेवम् उपास्ते विशासहिः ह भवति विशासहिः हस्य प्रजा भवति। सहोवाच कार्ग्यः य एवायम् अप्सु पुरुषः एतमेव अहं ब्रह्मोपास इति सहोवाच अजातशत्रुः मा एतस्मिन् संवदिष्ठाः प्रतिरूपे इति वा अहम् एतम् उपास इति स च एतम् एव उपास्ते प्रतिरूपम्
हैव एनमुपगच्छति न प्रतिरूपमथो प्रतिरूपो अस्माज्जायते सहोवाचकार्यः स एवायमादर्शे पुरुषे एतमेव अहं ब्रह्मोपास इति सहोवाच अजातशत्रुः मामा एतस्मिन् सम्वदिष्ठाः रोचिष्णुः इति वा अहमेतमुपास इति स यः एतमुपास्ते रोचिष्णुः ह भवति रोचिष्णुः हास्य प्रजा भवत्यथो यैः सन्निगच्छति सर्वांस्तान् अतिरोचते सहोवाचकार्यः य एवायं यन्तं पश्चाच्छब्दः अनूदेत्येतमेव अहं ब्रह्मोपास इति सहोवाच अदाचशत्रुः मामा एतस्मिन् संवदिष्ठाः असुः इति असुरिति वा अहमेव एतम् उपास इति सः यः एतमेव उपास्ते सहोवाच अजातशत्रुः मामा एतस्मिन् संवदिष्ठाः मृत्युः इति वा अहमेतमुपास इति स यः एतम् एवम् उपास्ते सर्वं हैवास्मिन् लोके आयुरेति नैनं पुरा कालान् मृत्युः आगच्छति सहोवाचकार्यः स एवायम् आत्मनि पुरुषे एतमेव अहं ब्रह्मोपास इति सहोवाच अजातशत्रुः मामा एतस्मिन् संवदिष्ठाः आत्मन्वीति वा अहम् एतम् उपास इति स य एतमेव उपास्ते आत्मन्वीह भवति आत्मन्विनी हास्य प्रजा भवति सः तूष्णीमासकार्यः सहोवाच अजातशत्रुः एतावन्नु इत्येतावद्धीति न एतावता विदितं भवति इति सहोवाचकार्यः उपत्वायानीति सहोवाच अजातशत्रुः प्रतिलोमं वै तद्यद्ब्राह्मणः क्षत्रियमुपेयात् ब्रह्म मे वक्ष्यतीति व्येवत्वा ज्ञापयिष्यामि इति तं पाणौ आदाय उत्तस्थौ तौह पुरुषं सुप्तमा जग्मतुः तमेतैः नामभिः आमन्त्रयां चक्रे बृहन् पाण्डरवासः सोमराजन्निति सः नोत्तस्थौ तं पाणिना पेशं बोधयाञ्चकार सहोत्तस्थौ सहोवाच अजातशत्रुः यत्र एषः एतत् सुप्तः अभूद्यः एषः विज्ञानमयः पुरुषः क्व एष तदा अभूत् कुतः एतदागात् इति तदहुनमेने गार्ग्यः सहोवाच अजातशत्रुः यत्र एषः एतत् सुप्तः अभूद्य एष विज्ञानमयः पुरुषः तदेषां प्राणिनां विज्ञानेन विज्ञानमादाय य एषोऽन्तर्हृदयः आकाशः तस्मिन् शेते तान् यदा गृह्णाति अथः एतत् पुरुषः गन्धं समर्पयामि माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया हृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम् पुष्पं समर्पयामि सीतामातायै नमः हरिद्रां कुङ्कुमं समर्पयामि अष्टोत्तरशतनामभिः यथाशक्ति तुलसीदलसमर्पणे विनियोगः यजमानानं हा भांगनावून सांगता ओम म्हणचे प्राणान् गृहीत्वा स्वे शरीरे यथा कामं परिवर्तते अथ यदा सुषुप्तो भवति तदा न कस्यचन वेद हित नाम नाड्यः द्वासप्तति
सर्वपुण्याधिकफलाय नमः ॐ स्मृतसर्वाघनाशनाय नमः ॐ आदिपुरुषाय नमः ॐ परमपुरुषाय नमः ॐ पुण्योदयाय नमः ॐ दयासागराय नमः ॐ पुराणपुरुषोत्तमाय नमः ॐ पीनवक्त्राय नमः ॐ मितभाषिणे नमः ॐ सर्वपूर्वभाषिणे नमः ॐ राघवाय नमः ॐ अनन्तगुणगम्भीराय नमः ॐ धीरोदात्तगुणोज्ज्वलाय नमः ॐ मायामानुषचारित्राय नमः ॐ महादेवादिपूजिताय नमः ॐ सेतुकृते नमः ॐ जितवाराशये नमः ॐ सर्वतीर्थमयाय नमः ॐ हरये नमः ॐ श्यामांगाय नमः ॐ सुन्दराय नमः ॐ शूराय नमः ॐ पीतवाससे नमः ॐ धनुर्धराय नमः ॐ सर्वयज्ञाधिपाय नमः ॐ यज्ञिने नमः ॐ जरामरणवर्जिताय नमः ॐ विभीषणपरित्रात्रे नमः ॐ सर्वापगुणवर्जिताय नमः ॐ परमात्मने नमः ॐ परब्रह्मणे नमः ॐ सच्चिदानन्दविग्रहाय नमः ॐ परस्मै ज्योतिषे नमः ॐ परस्मै धाम्ने नमः ॐ पराकाशाय नमः ॐ परात्पराय नमः ॐ पतितपारगाय नमः ॐ परायणाय नमः ॐ सर्वदेवात्मक नमः स्वाहा ॐ प्राणात्मने नारायणाय स्वाहा ॐ अपानात्मने श्रीवासुदेवाय स्वाहा ॐ व्यानात्मने संकर्षणाय स्वाहा ॐ उदानात्मने प्रद्युम्नाय स्वाहा ॐ समानात्मने श्री अनिरुद्धाय स्वाहा अनिरुद्धाय इदं मम स्वस्य देवस्य च मध्ये वस्त्रं धृत्वा ॐ वन्दे वन्द्यं सदानन्दं वासुदेवं निरञ्जनम् इन्दिरापतिमाद्यादिवरदेशवरप्रदं मुख्यप्राणान्तर्गत श्री सीतापति रामचन्द्राय नमः नैवेद्यं समर्पयामि नैवेद्यमध्ये पानीयम् उत्तरापोषणं हस्तप्रक्षालनं मुखप्रक्षालनं
करोत्वर्तनार्थे चन्दनं मुखवासार्थे पूगीफलताम्बूलं पूजा षड्गुण्यार्थे ओम नाभ्या आसीदन्तरिक्षं शीर्ष्णो द्यौ समवर्तता पद्भ्यां भूमिर्दिशा श्रोत्रात् तथा लोकाम् अकल्पयन् हिरण्यताम्बूलं समर्पयामि हिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजं विभावसोः अनन्तपुण्यफलदम् अतः शान्तिं प्रयच्छ मे हिरण्यपुष्पदक्षिणां समर्पयामि ॐ सप्तास्यासन् परिधयस्त्रिसप्तसमिधः कृताः देवाय यज्ञन्तन्वान अबध्नन् पुरुषं पशुम् ॐ मङ्गलं भगवान् विष्णुर्मङ्गलं मधुसूदनः मङ्गलं देवकी पुत्रो मङ्गलं गरुडध्वजः कोटयो ब्रह्महत्यानाम् अगम्यागम्यकोटयः दहत्यालोकमात्रेण विष्णोः सारार्थिकं मुखम् ओम अर्चत प्रार्चत प्रियमेधासो अर्चत अर्चन्तु पुत्रकावुत पुरन्धृष्णवर्चता ओम मंगलम कौसलेन्द्राय महनीय गुणाब्धये चक्रवर्ती तनूजाय सार्वभौमाय मंगलम ओम इमा आपश्यवतमा इमा सर्वस्य वेखजैः इमा राष्ट्रस्य वर्धनेरिमा राष्ट्रभूतोऽमृताः देवस्य पादादिमुकुटपर्यन्तं हृदयादिमुकुटपर्यन्तं नाभ्यादिमुकुटपर्यन्तम् एवं त्रिवारं शङ्खोदकं भ्रामयेत ओम रमा ब्रह्मा देवो देवासनकाद्या शुकादयः श्रीन्द्रसिंह प्रसादोऽयं सर्वे गृह्णन्तु वैष्णवाः ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः यजमानान् पवित्र काळ आरती घेऊ का ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् पवित्र काळ आरती घेऊन हात धुवून घेऊन बटमा मल्ला घेऊन दाबचे परत ओम रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात् हस्ते पुष्पं तुलसीदलं धृत्वा म्हणा विद्या बुद्धी धनैश्वर्य पुत्र पौत्रादि संपदः पुष्पांजलि प्रदानेन देहि मे ईप्सितं वरम दोन्ही हाताने घाला मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि रब्बिल केलेन प्रदक्षिणकाल नमस्कार करा यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसंभवः त्राहि मां कृपया देव शरणागतवत्सल म्हणा अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष मां पुरुषोत्तम जय रामेति यन्नाम कीर्तयन् नाभिवर्णयेत सर्वपापैः विनिर्मुक्तः याति विष्णोः परं पदं प्रार्थनां समर्पयामि कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतेषु भावात् करोमि यद्य सकलं परस्मै नारायणायेति समर्पयेत अनेन कृत रामतारक महायज्ञाङ्गत्वेन आवाहित देवतानां प्रीत्यर्थं कृत प्रसन्न म्हणा पूजनेन भगवान मुख्य प्राण अंतर्गत श्री सीतापति रामचंद्र प्रीयतां प्रीतो भवतु तत्सत् श्री कृष्णार्पणमस्तु प्रमादात् कुर्वतां कर्म प्रत्यवेताध्वरेषु यत् स्मरणादेव तद्विष्णोः सम्पूर्णं स्यात् इति श्रुतिः म्हणा विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः
मुद्दाम श्री विष्णु प्रेरणया विष्णु प्रीत्यर्थम संकल्पित रामतारक महायज्ञांगत्वेन स्थंडिलोल्लेखनाद्यग्न प्रतिष्ठापनं विहित हवनाख्यं कर्म करिष्ये गोमयादिलिप्ते शुद्धदेशे शुद्धमृदा ईशान्यारम्भं बुधक संस्थं चतुरस्रं चतुरङ्गुलोन्नतम् अङ्गुलोन्नतं वा चतुर्दिक्षु द्विसप्तत्यङ्गुलपरिधिकं फलितम् अष्टादशाङ्गुलविस्तृतं होमानुसारेण तदधिकं वा न तु ततो न्यूनं मध्योन्नतं स्थण्डिलं कुर्यात् तद्गोमयेन प्रदक्षिणमुप्रेप्य दक्षिणे अष्टौ दीत्याञ्जवे प्रतीच्यां चतुः प्राच्यामर्धमित्यङ्गुलानि त्यक्त्वा दक्षिणोपक्रमामुदक्षिणतां प्रादेशमात्राम् एकां लेखां लिखित्वा तस्याः दक्षिणोत्तरयोः प्रागाय प्रादेश संहिता यज्ञ शकलमूलेन दक्षिणहस्तेनोल्लिख्य रेखासु तच्छकलमुदगग्रन्निधाय स्थण्डिलं मद्भिरभ्युक्ष्य शकलं भङ्क्त्वा आग्नेयान्निरस्य पाणिं प्रक्षाल्य वाग्यतो भवेत् ॐ ब्रह्मज्ञानं प्रथमं पुरस्तादिसीमतस्सुरुचोवेन आवह सबुज्ञा उपमास्य विष्टा सतश्चय निवसरश्च विवाह ब्रह्मणे नमः ब्रह्माणम् आवाहयामि ॐ यमाय सोमं सुनुत यमाय जुहुता हविः यमं ह यज्ञो गच्छत्यग्निदूतोरङ्कृतः यमम् आवाहयामि ओम सोमो धेनुं सोमो अर्वन्तमाशुं सोमो वीरं कर्मण्यं ददाति साधन्यं विदध्यं सवेयं पितृश्रवणयो ददाशनस्मै सोमम् आवाहयामि ओम कद्रुद्राय प्रदेशसे मेषुष्टमाय तव्यसे ओचे मह्यन्तमहृदे रुद्रम् आवाहयामि ओम इदं विष्णुरिचक्रमे त्रेधानि दधे पदम् समूलहमस्य पांसुरे विष्णुम् आवाहयामि इन्द्रं वो विश्वतस्परि हवामहे जनेभ्यः अस्माकमस्तु केवलः शतक्रतुम् आवाहयामि कुण्डे ओम चतुष्कप्रदायवति सुपेशा घृतप्रतीकावयुना निवस्ते तस्यां सुपर्णा वृषणादिषेद त्रियत्र देवादधिरे भागधेयम् ओम भूर्वस्वा लक्ष्म्यै नमः लक्ष्मीम् आवाहयामि ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् यो नौ नारायणम् आवाहयामि ब्रह्मायमश्च सोमश्च रुद्र ईश शतक्रतुः पूजनीया क्रमेणैव रेखानामधिदेवताः रेखा देवताभ्यो नमः सकल पूजार्थे गन्धाकदपुष्पं समर्पयामि जुष्टोदमुन आत्रेयो वसुश्रुतो दृटुभ एह्यग्ने राहुगणो गौतमोऽग्निदृटुभ अग्नि आवाहने विनियोगः ओम जुष्टोदमो न अतिथिर्दुर्णयमन्नो यज्ञमुपयाहि विद्वान् विश्वाग्ने अभिजो विहत्या शत्रुयतामाभरा भोजनानि एह्यग्न इह होतानि हि दादब्धसुबुर एता भवानः अवतान्द्वारोदसी विश्वमिन्वेजामहे सोमनसाय देवान् इत्यक्षदैरावाह्य आच्छादनं दूरीकृत्य समस्तव्याहृतीनां परमेष्टि प्रजापतिर्बृहति अग्निप्रतिष्ठापने विनियोगः ओम भूर्भुवस्वः विष्णुवीर्यात्मकबलवर्धन नामानमग्निं प्रतिष्ठापयामि इत्यग्निं प्रतिष्ठाप्य आनीताग्निपात्रे अक्षदोदकं प्रास्य पात्रद्वयमेकीकृत्य प्रोक्षितेन्धनानि निक्षिप्य वेणुधमन्या प्रबोध्य प्रणूनमिति मन्त्राणां हव्यवाहनो जातवेदाग्निऋटुभ इन्धन प्रक्षेपणे विनियोगः ओम प्रणूनं जातवेदसमश्वं हिनोत वाजिनम् इदन्नो बर्हिरासदे अस्य प्रजातवेरसो विप्रवीरस्य मेषुषः महिर्मिर्मिसुष्टुतिं यारुचो जातवेरसो देवत्राहव्यवाहनेः ताभिर्नो यज्ञमिन्वतो अग्निराग्निरिति मन्त्राणां मेधातिथिरग्निर्गायत्री अग्निसमृद्धिकरणे विनियोगः ओम अग्निनाग्निः समेध्यते कविर्गृहपतिर्युवा हव्यवाड्जुहास्यः अग्नि एक पण प्रज्वल करून घ्या ओम चत्वारि शृंगा वामदेव गौतमो वामदेवो दृढ अग्निमूर्ति ध्याने विनियोगः
ओम चत्वारि शृंगात्रयो अस्य पादाद्वे शीर्षे सप्तहस्ता स्वस्य त्रिधा बद्धो वृषभोरो रविति महोर्देवो मर्त्यामाविवेशा सप्तहस्तश्चतुश्रृंग सप्तजिह्वो द्विहीर्षः त्रिपात् प्रसन्नवदनः सुखासीन चुचित्मदः साहान्तु दक्षिणे पार्श्वे देवीं वामे सुधां तथा बिभ्रद्दक्षिणहस्तैस्तु शक्तिमन्नं सुचन्द्रुवं तोमरं व्यजनं वामे घृतपात्रं च धारयन् मेघारूढो जताबद्धो गौरवर्णो महोजतः धूम्रध्वजो लोहिताक्षः सप्तार्चिः सर्वकामदः आत्माभिमुखमासीन एवं रूपो हुताशनः एष हि देवः प्रदिशोऽनु सर्वा पूर्वो हि जातः सुविगर्भयन्तः सविजायमानस्य जनक्ष्यमाणः प्रत्यङ्मुखास्तिष्ठत विश्वतोमुखः अग्ने वैश्वानर शाण्डिल्यगोत्र मेघारूढ कपिलजट प्रामुखो देव मम सन्मुखो भव व्याप्तो भव वरदो भव पूर्वे इंद्राय नमः आग्नेयामग्नये नमः दक्षिणे यमाय नमः नैऋत्यां निवृतये नमः पश्चिमे वरुणाय नमः वायव्यां वायवे नमः उत्तरे सोमाय नमः ओम ईशान्याम ईशानाय नमः मध्ये श्रीयज्ञपुरुषाय नमः ओम अर्चन्तस्त्वाह वामहे अर्चन्तः समिधीमहि अग्ने अर्चन्तु भूते आयान्तु देवं पुरुषं महान्तं सुरासुरैर्ब्रह्म हरिश्च रुद्रं देवादयो यज्ञमुखाश्च सर्वे प्रविष्टकुण्डे सुरलोकनाथ अग्नये नमः सकलपूजार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि क्रियमाणे होमे देवता परिग्रहार्थम् अस्मिन् अन्वाधानमहं करिष्ये आचार्यः सविद्वयम् आदाय यजमान हातला भटममान अस्मिन्नन्वाहित एकनौ अस्याग्नेः गर्भाधानादि षोडश संस्कार सिद्ध्यर्थं समस्तव्यार्ति मंत्रेण षोडशवारमाचेन यक्षे अग्नेर्वैष्णवत्व सिद्ध्यर्थं नारायणाष्टाक्षरं मूलमन्त्रेण अष्टवारं वासुदेवद्वारकाक्षरमन्त्रेण अष्टवारं विष्णुषडक्षरमन्त्रेण अष्टवारं पुरुषसूक्तेन प्रत्यृचा एकैकसङ्ख्यया आज्येन यक्षे जातवेरसमग्निमिद्धेन प्रजापतिं जाघार देवते आज्येन अग्निशोमौ चक्षुषे आज्येन अत्र प्रधानं गणपतिं गणानान्त्वेति मन्त्रेण चतुर्गृहीत आज्येन वराहुत्या यक्षे यज्ञरक्षार्थं लक्ष्मीनृसिंहं नृसिंहारुष्टुमन्त्रेण द्वात्रिंशत् संख्यया आज्येन यक्षे पुनरत्र प्रधानं श्रीरामं दाशरथे राममूलमन्त्रेण अष्टाविंशतिवारं जनकात्मजाम् अष्टाविंशतिवारं लक्ष्मणं द्वादशवारं हनुमन्तं द्वादशवारम् आज्येन यक्ष्ये कृतस्य सार्धपञ्चशतकोटि त्रयोदशाक्षर रामनाम तारक महाजपस्य महामन्त्रजपस्य सहस्रांश संख्या परिपूर्तये अद्य त्रयोदशाक्षर दाशरथी रामतारकमन्त्रेण एकादश सहस्र संख्याकाभिः केवल आज्यद्रव्येण यक्ष्ये विनायकादि कर्मखाड्गुण्य देवताः इंद्राद्यष्टौ लोकपालसहितानाम् एकैकसंख्यया आज्येन यक्ष्ये कर्म मध्ये संभावित सकल दोष निवृत्त्यर्थं न्यूनातिरिक्त दोष प्रायश्चित्तार्थं विष्णु गायत्री मंत्रेण अष्टोत्तरशतवारं घृतात्ततिलद्रव्येण यक्ष्ये शेषेण शिष्टघृतम् अग्निमया समग्निं देवान् विद्मसन्नहने रुद्रमया समग्निं देवान् विष्णुम् अग्निं वायुं सूर्यं प्रजापतिं च एताः प्रायश्चित्तदेवता आज्येन ज्ञाता ज्ञातदोषनिवर्घनार्थं त्रिवारमग्निमृतश्चाज्येन विश्वान् देवान् संस्रावेण यक्ष्ये अंगदेवताः प्रधानदेवताः सर्वाः सन्निहिताः सन्तो एवं सांगोपाङ्गेन कर्मणा सद्यो यक्ष्ये समस्त भारतीनां परमेष्टि प्रजापतिर्बृहति अन्वाधान समिद्धो मे विनियोगः ओम भूर्भुवस्वः स्वाहा प्रजापते श्री वासुदेवाय इदं मम दैकोर्नो यज्ञमंडपांत स्वयंसेवकांते वाट्यरपचना एक हंगे म्हणतो आपण लोका हे ठिकाणी नुले दैकोर अवश्य चिंतित बराबर आहे पुढे तुम्ही उच्च असत आहे तू पायदन घेऊन आता उच्चुटा बंधुवन खाऊ नका अग्न्यायना दृष्टांगुल प्रमिते देशे ऐशानिन्दिशमारभ्य प्रदक्षिणं समन्ता सोदकेन बाणना त्रिपरिमृज्य दशांगुलमिते देशे प्राच्यायुगृतृणीयात् तत्र प्राच्यां मृदिचाञ्चोदगग्रादर्भाः अवाच्यामुदीचाञ्च प्रागग्राः पूर्वपश्चात् परिस्तरणमूलयो प्रदक्षिणं परिस्तरणम् उत्तर परिस्तरणं तदग्र्योरधस्तात् ते च दर्भा अनियतसंख्या एकैकस्यान्दिशि चत्वारश्चत्वारः इत्येवं षोडशवा ततोऽग्नेर्दक्षिणतो ब्रह्मासनार्थम् उत्तरतश्च पात्रासाधनार्थम् कांश्चित्तर्भानात्नियात् अग्नैरैशानतस्त्रिरम्भसा परिशिच्य उत्तरास्तीर्णेषु दर्भेषु
प्रोक्षणे ध्रुवौ प्रणीता आद्यपात्रे इत्थमा बर्हिषी च इत्येतावतामेव आसादनं प्रोक्षणे पात्रमुत्तानं कृत्वा तत्रानन्तरगर्भितसाग्रसमस्तूल प्रादेशमात्र कुशत्वे रूपे पवित्रे निधाय शुद्धाभिरद्भिस्तत्पात्रं पूरयित्वा गन्धपत्र पुष्प अक्षतान् क्षिप्त्वा हस्तयोरङ्गुष्ठोपनिष्ठिकाभ्याम् उत्तानाभ्यां पाणिभ्याम् उदगग्रे पृथक् पवित्रे धृत्वा अपाहास्त्रिदुत्पूय पात्राणि उत्तानानि कृत्वा इद्धमञ्च विस्रस्य सर्वाणि पात्राणि त्रिप्रोक्षयेत् ता आपः किञ्चित् कमण्डलौ क्षिपेदित्येके प्रणीता पात्रम् अग्नेः प्रत्यङ्निधाय तत्र प्रागग्रे पवित्रे निधाय उत्पूताभिरद्भिः तत्पात्रं पूरयित्वा गन्धपत्र पुष्प अक्षतान् निक्षिप्य ब्रह्मन् अपः प्रणेष्यामि इति पृच्छेत् ओम बृहस्पतिर्ब्रह्मा ब्रह्मसदनायुष्यते बृहस्पति यज्ञंगोपाय स यज्ञं पाहि स यज्ञपतिं पाहि समां पाहि स यज्ञमना एव वर्तेत ओम भूर्भुवस्वः बृहस्पतिप्रसूतः ओम पर्तगाळी मठाचे पवित्र ताणारे आजी रामायणाचे प्रवचन आरंभ जावचे आसा लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये म्हणटात. तसं रामदेवांक वंदन करत वीरविठ्ठल देवाक वंदन करत परमपूज्य श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी महाराजाले दिव्य चरणेंतू श्रद्धा भक्तीन वंदन करत श्री आजी व्यासपीठारी हांगा विराजमान जावन घेवन श्री रामकृष्ण भटमाम तुमकां सगल्यांक कोंकणी भाशेन मोगान चंदाईन रामायणाचें प्रवचन दिवचें आसाची जंय करून तुमी सगळे लोकांक शांत रितीन आयकुका तुमगेलो मोबायलाक थोडे रेस्ट दिवका. तांणी आमगेले पेजावर मठाचे श्रीमद विश्वेश तीर्थ आनी श्रीमद विश्वप्रसन्न तीर्थ स्वाम्या लागीं न्यायसुधाचे शिक्षण घेवन पारंगत जाल्ले अपुरूपांत अपुरूप व्यक्ती आमगेले श्री रामकृष्ण भटमाम. तितले न्ही तांकां तांगेले संस्कृत अध्ययन आनी विशेश जावन तांगेले प्रवचना बद्दल उरतले अनेक भाशे बद्दल तांणी घेतले प्रभुत्वाच्यान तांकां आचार्य पदवी बी मेळ्ळी आसा. तांणी विद्वान तांणी पंडीत असले एक विद्वान पंडीत श्री रामकृष्ण भटमाम आज तुमकां सगल्यांक रामायणाचे प्रवचन आतां आरंभ करून दिता आसाची. तुमगेले सगळे तर्फेन हांगा जमिल्ले सगळे वडिलां तर्फेन भाव भयणां तर्फेन हांव तांकां स्वागत करत वंदन करून भटमाम तुमी आरंभ करून दिवका. सगळे लोक प्रति दिवस तुमी केन्ना आरंभ करून दिताचे म्हणून एक उत्सुक जावन बशिल्ले आसाची. वंदन करत नमस्कार करून प्रारंभ कर म्हणटा. राम कृष्ण हरि श्याम कृष्ण हरि राधे श्याम कृष्ण हरि राधे श्याम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि हेलो जय जय राम जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि
जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्ताम् सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यम् विज्ञानरोचिः परिपूरितान्तर्बाह्याण्डकोशं हरितोपलाभम् तर्काभयेतं विधिशर्वपूर्वगीर्वाणविज्ञानदमानतोऽस्मि वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनम् देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वमरोगता अजाड्यं वाक्पटुत्वं च हनूमत्स्मरणात् भवेत् अभ्रमं भङ्गरहितम् अजडं विमलं सदा आनन्दतीर्थ तोहा विठ्ठल बरवा तोहा माधव बरवा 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 तपस्वाध्यायनिरतं तपस्वी वाग्विदाम्बरं नारदं परिपप्रच्छ वाल्मीकिर्मुनिपुङ्गवम् कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् श्रीगुरुभ्यो नमः हरि ओम. आम्ही कालच्या दिवसाक रामायणाचे अयोध्याकांडांत येवचीत आसले भरत आले आनी रामाले संमिलनाचे ताजे चित्रण ताजे विशेष चिंतन आम्ही कालच्या दिवसा केलेले. भरत रामाक वपास तागेले प्लॅन एक असणे म्हळ्यार रामाक आप्पोन व्हरका आप्पोन व्हरून ताका सिंहासनार बसकारो का म्हळ्यार उद्देश आशिल्ले. जाल्यार राम बैसाना म्हळालो हांव 14 वर्ष वनवास करून पितृवाक्य परिपालन करून कडेन येतलो म्हण घेवन रामान सांगली नंतर इतले ते म्हळ्यार भरताना वसिश्ठांक जाबाली महर्षींकनी पुरो आपोवन हाडले रामा कन्विन्स करचे जाता म्हण घेवन. ऋषीन पुरणी सांगल्यार राम आयकतलो तांगेले वाक्य मान्य करून येतलो म्हण. वसिष्ठ महर्षीन सांगले पळय रामा ज्येष्ठ पुत्र कोण आसा ताणें सिंहासनार बसचे क्रम
भरत अनुभव शिक्र म्हणा तू यो ऐकनी जाबाली महर्षी असिलो ताण सांगले रामा तू कसन पितृवाक्य परिपालन म्हणून बसला खय आसाचे पित्र आत्ता तुगेल दशरथ ना तागेल मरण जाले खय असे की कितकी कोणा गोतो स्वर्ग ना नरक ना कसने ना पितृवाक्य परिपालन म्हणून तू बसला कसले का म्हणून नास्तिक्य नीती प्रतिपादन केलं ताण जाबाली महर्षीन पळया महान ऋषी ताण नास्तिक्यवाद उरलेलो राम म्हणता तुक्का तू महर्षी मिगेल अण्णान दशरथानं तुक्का मंत्रिमंडळान तो कशी घेतले म्हणून म्हाका संशय म्हणून म्हणाल कित्याक म्हणल्यार इतले नास्तिक्यवाद उरलेत असतो तुका कशी घेतली ताणें तू आमगेल आस्थानान तू अयोध्येंत कशी आस म्हणून विचारले काय रामान न नास्तिकानां वचनं ब्रवीम्यहं तो म्हणता हांव नास्तिक नाही रामा हांव नास्तिक्यवाद कसले उरलेले म्हळ्यार तू कनिष्ठ पक्ष नास्तिक्यवाद उरलो न्हू तुक कशी वलसून घेऊन आपण घरी येता म्हणेल खातीर हांव नास्तिक्यवाद उरलेलो हांव न नास्तिकानां वचनं ब्रवीम्यहं हांव नास्तिक नाही हांव समय पळोवन आस्तिक जाता नास्तिक जाता आतां तो म्हाका आपण हटका आशिल्ले परत राज्याक ताका हांव नास्तिक जालो नातले हांव आस्तिक वची म्हणटा पळयात 4 तराचे लोक आसतात जगत्यांत एक आस्तिको आस्तिक काय आनेकलो नास्तिक नास्तिको तिसरेचो आस्तिक नास्तिको चौथेचो नास्तिको आस्तिक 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 म्हळ्यार कोण म्हळ्यार अंतरंगान तूं आस्तिक्य बुद्धी आसता बाह्य आचरणेन तूं आस्तिक्य आसता अंतरंगान तूं देवाचेर विश्वास आसा ताका बाह्य दावन देवाचेर विश्वास आसा अनेक आसाची नास्तिक नास्तिक अंतरंगान तूं कसने ताका आस्तिक्य बुद्धी ना तो नास्तिकोची बाह्य दावन वरकेन कसने विश्वास करना नास्तिकोची हे दोग लोक पुणी अडना विश्वासाक अर्ह जाल्यार आस्तिक नास्तिक आनी नास्तिक आस्तिक आसात पळया हांकां विश्वास करचे ना हांगेल वयर आस्तिक नास्तिक कशी म्हळ्यार अंतरंगांत तो आस्तिक्य बुद्धी आसा भंय जाल्यार बाह्य दावन तो नास्तिक्य नीती प्रदर्शन करता कित्याक म्हळ्यार ताका मस्त प्रशस्ती मेळटा म्हणून खूब पुस्तक बरयत तो नास्तिक्य नीती प्रतिपादन करून जाल्यार अंतरंगांत ताका भंय आसा आस्तिक्य ताण नास्तिक्य बाह्य दावन पुरा प्रचार करचे कसले म्हळ्यार ताका सरकार प्रशस्ती दिता म्हणून घेवन आता अनेक बुद्धिजीवी आसाच पळया कोण कोण बुद्धिजीवी म्हूण आसाची पुरा अंतरंगांत आस्तिकाची जाल्यार नास्तिकशी उल्लेताच कसले का म्हळ्यार तांकां प्रशस्ती दिता सरकार कोण एथिस्ट जावन आसता तांकां प्रशस्ती दिता सरकार हे सेक्युलर गव्हर्मेंट कसं आसता धर्माक मोल दिना अधर्म कोण उलयता देव ना म्हणून कोण उलयता ताका प्रशस्ती दिता ताका तो अंतरंगांत आस्तिक बाह्य दावन नास्तिक अनेक आसता बाह्य दावन प्रदर्शन करता अशी तरी आसताच सरकार की बाह्य दावन आमी धर्माक आमकां धर्माचेर विश्वास आसा म्हूण म्हणटाची मस्त लोक आमकां धर्माचेर विश्वास आसा म्हूण म्हणटाची जाल्यार अंतरंगांत कसं नाही उरना हांनी नास्तिक आस्तिक हे दोग लोकांचेर धूर आसका म्हूण म्हणटा शास्त्र अशी जाबाली महर्षीन नास्तिक्यवाद प्रतिपादन केल्ले वरकेन राम ऐकनी हांव याना म्हूण म्हणटा अंत्यारी भरताना हाडलेल तसल स्वर्णमय पादुका त्या रामाल पादस्पर्श करूंक घेवन त्या वचून रत्नसिंहासनारी नंदीग्रामांत दवरून घेवन त्या पादुका पट्टाभिषेक करून कसन वस्तू येता प्रति एक वस्तू त्या पादुकेक अर्पण करून घेवन राज्य परिपालन करता आशिल्लो राज्य शासन करता आशिल्लो भरत अशी मुखारी राम सीता लक्ष्मण तांणी चित्रकूटांत वास करून आशिल्ले तेदन एक संदर्भ एकांतांत सीता राम वार्तालाप करता आशिल्ले वार्तालाप करता म्हणटना रामाक थंयची सीतेर पांयार न्हिदला राम निद्रा परवश जालो राम त्या कालाक काकासुर आयलो मोहभावारी कामभावारी काकासुरान येवन तागेले ताणे कोक्कून घेवन गेलो सीतेक रक्तस्राव जाता आसा ते असाध्य वेदना पीडा सहन करून घेवच्या जातना त्या कालाक रामाक येच्चर जाले निद्रा परवश जालो जागृत जालो कसने पळयता रक्तस्राव जाता आसा कळ्ळी ताका हे काकासुरान येवन हे काकासुराले दुष्कृत्य म्हण कळ्ळी नंतर राम कसन करता तागेले आयुधना कसने थंय एक पडलेले तण घेतले त्या हातांत घेवन त्या तणाचे ब्रह्मास्त्र जावन परिवर्तन केले
ब्रह्मास्त्र म्हणाने कसं ना गायत्री मंत्रूची अभिमंत्रण केल्या रे त्या ब्रह्मास्त्र जाता अंतर्गत शस्त्रावैर अस्त्रावैर गायत्री मंतू व्युत्क्रमारी अग्निम परिसमूह परिहिच्यो प्रीत दावना आम्ही अभिमंत्रण तरी केल्यावर त्या ब्रह्मास्त्र जाता विश्व तृणांतू एक सान काढली ताज्वैरी तो ब्रह्मास्त्र गायत्री मंत्र अभिमंत्रण कोरनु त्या ब्रह्मास्त्र जाऊन परिवर्तन कोरून घेऊन सोडतं पळया काकासुर वत्ता पुराकडेन धावता मागशी काकासुराकची तागेल वैर प्रहार कोरका म्हणून घेऊन आक्रमण करत त्या ब्रह्मास्त्र दलारी त्या ब्रह्मास्त्रा दुखून काकासुराक चुकून घेवच्या दायना समग्र लोक परिभ्रमण कोरून रामालागी परत येत वापास रामा तुची माक रक्षण कर रे ह्या ब्रह्मास्त्र सोडता ना माका म्हणून घेऊन रामो तो येऊन शरण दाल्लो म्हणेल दृष्टीना ताक सोडता संहार करना कसन करत राम म्हळ रे पण हा एक पंत अस्त्र सोडल्या रे रामाले अस्त्र तागेले शस्त्र केदनाय व्यर्थ जायना रामान बाण तरी सोडल्या रे ते कोणाका लागताची रामाल बाण केदनाय व्यर्थ जायना आता हाव बाण प्रयोग केला त्या व्यर्थ जायना केदनाय सार्थक जाता ताका हाव तुगेले संहार करना दलरी हे बाण सार्थक जावका म्हणून जाल्यार व्यर्थ जावचे ना म्हणून जाल्यार ते बाण प्रयोग अत्यंत आवश्यक म्हणून घेवन त्या काकासुराल एक दोळ्याक ते बाण वचून लागता तागेले दोळ नष्ट जाता एक दोळ नष्ट जाता तितलं मात्र नाही कायळ्याच्या कितलं कायळो आसाची पुरा कायळ्याचे एक दोळ वत काही पळया आमकां दिसता काकासुरान केल्लेले हे दुष्कृत्याक पुरा कावळ्यांक कसल्याक तांगेल कसन अपराध आशिल्ले तांगेले बी एक एक दोळ गेले रामान हे केलेले समवे अधर्म नाही वे काकासुरान चुकी केला अपराध केला त्या अपराधा शिक्षा दिवची खातीर काकासुराले एक दोळ काढल्यार पूर आशिल्ले पुरा कावळ्याचे पळया आज जाल्यार कावळ्या एक दोळ कशी म्हळ्यार दोन गोलक आसा जाल्यार दृष्टी एकच हेकाड पळयतना तांगेले दृष्टी हेकाड येता हेकाड पळोवका म्हळ्यार दृष्टी हेकाड येता गोलक दोन असल्यार दृष्टी एकच इंद्रिय एकच म्हणताची तशेंच म्हणटा पुरा कावळ्याकची कसल्याक रामान तांगेले दोळ काडले कसन अपराध केलेले तांणी म्हळ्यार हक्क उत्तर मध्वाचार्य तांगे तात्पर्य निर्णयान दिताची ताजी पिठिका ताजी मागशेशील वृत्तांत कसा नाही म्हणे मी समजून घेऊ का हो काकासूर कोण म्हळ्यार स्वर्गाधिपती इंद्राल पुत्र जयंतूची काकासूर धांवन आयलो ताका प्रारब्धवशात भूलोकांतू खंयचे एक योनींत येवका पडले जयंताक येत म्हणतना खंयची योनींत येवचे खंयचे प्राणींत योनींत येवचे म्हणून आलोचन करता म्हणतना ताका दिसले हांव कायळ जावन आयल्या रे कायळो चिरंजीवी अनेक वर्ष पर्यंत आसता काय चिरंजीवी हांव कायळ जावन येता दुसरेच कसं नाही म्हळ्यार कायळो कशीपुणी करून येन केनापि प्रकारेण आहार संपादन करून घेता पळया कसन नातल्यार आमी कावळ्याक वायस म्हणून दवरताची कसन नातल्यार प्रतिनित्य कावळ्याक आहार आसाची आहार संपादन करून घेता सो हांव कावळ जावन येता चिरंजीवी आणि म्हाका प्रतिनित्य आहार मेळटा म्हणून घेवन हे जयंत कोण आसा तो काकासूर जावन जन्मा आयलो हागेल भितरी ह्या जयंताल भितरी अनेक असुराल प्रवेश असेल पळया तो असुर कोणे नाही तागेलें नांव कुरंगासूर म्हणून घेवन ते कुरंगासूर जयंताल भितर येवन बसलो ताका ते जयंताक हे बुद्धी आयली ना म्हणल्यार इंद्रपुत्र तो देवतागणांत येवची तो ताका असल दुर्बुद्धी कशी आयली कुरंगासुराल प्रवेश तागेले भितर जाल्ले ताका तो आयलो कुरंगासुराल काणी कसं नाही म्हणून सांगताच मध्वाचारी कुरंगासुरान वर घेतील काही पळया ब्रह्मा लागी ब्रह्मा तपोनिरत जावन ब्रह्मा ओलसून घेतले आणि ब्रह्माले वर घेतले कसन वर घेतले म्हळ्यार म्हाका आत्त कितलं कायळ आसाची आणि मुखार कितलं कायळ दात्ताची जन्मा येताची पुरा कायळे भितरी म्हाका वास करच्याक स्थानावकाश स्थळावकाश करून दिवू का म्हणून ताण वर घेतले एक दोळ्यांत पळया आत्ता आशे कायळो मुखार जन्मा येवचे कायळो पुरा कायळे भितरी एक दोळ्यांत वास कर का म्हाका म्हणून घेवन वर घेतले तशी पुरा कावळ्यांत हो एक दोळ्यांत वास करून आशिल्लो कुरंगासूर तितलं मात्र नाही जयंताल भितरी तो कावळ जावन आयलो तागेल भितर जाल्यार एक दोळ्यांत वास करून आशिल्लो तितलं मात्र नाही रुद्राले अनेक वर घेतील ताणे रुद्राले वर कसं घेतील म्हळ्यार अवध्यत्व वर घेतले हांव मोरचे ना म्हणून घेवन पण मोरचे ना तशी पुरा दायना
जातस्य हि ध्रुवो मृत्यू, जन्म आयल्यार मरण खंडित. कसन वर जाय निमगे. तो म्हणालो म्हाका एक काम करी, मिगेल मरण केदन येऊ का म्हणा रे, आत्ता कितलं कायळ आसा आणि मुखार कितलं कायळ जन्म येता, त्या पुरा कायळ्यांक दोन्ही दोळ आस पर्यंत म्हाका मरण येवच्या ना म्हणाला. आता पळया, रामान बाणप्रयोग करता म्हणताना कुरंगासुराक मारका, जयंताक मारचे नाही. जयंताल भित्तरी त्या कायळ्या भित्तरी एक दोळ्यान तो हा कुरंगासुर वास कोरनासा. एक कायळ्या भितर मात्र नाही, सर्व कायळ्या भितरी तो कुरंगासुर एक दोळ्यांत वास कोरनासा. मुखार दावचे सर्व कायळ्या भितर जाल्यार तो एक रूपांत येऊन बसता. रामान कसन केलें, तागेले ब्रह्मास्त्र एक तणा काड्डी तंतू अस्त्र अभिमंत्रण कोरून ब्रह्मास्त्र अनंत जावन परिवर्तित करून घेवन पुरा कावळ्या भितर आसिल तसल कुरंगासुराक संहार केले. पळया, हे मध्वाचार्यान दिवची निर्णय. ताका पुरा कावळ्याले दोळ गेलेले कसले म्हळ्यार पुरा कायळ्या भितरी तो कुरंगासुर आसिलो, ताक संहार करक आसिले. ताका रामान पुरा कायळ्यांक बाणप्रयोग केले. बद म्हळ्यार कायळ्याले कसं नाही चुकिना जाल्यार तांगेले महा अपराध कसन जाल्ले म्हळ्यार तांणी हाण केदन कुरंगासुरान वर विचारले की म्हाका कावळ्या भितर स्थलावकाश करून दिवू का म्हणून घेवन हे पुरा कावळ्यान आलोचन केलें, काही मंत्रालोचन केलें की आम्ही हक्क सोडयेत की नाका. पुरा जन आलोचन करून म्हणले काही कुरंगासुर अत्यंत प्रबल तो महाबलिष्ठो पराक्रमी, ताक तरी आम्ही वासाक अवकाश करून दिल्ले रे, आमकां बल वाडता म्हणून घेवन तांणी हे दुरालोचनेन ताका जाग दिले. पळया, दुर्जनांक दुष्टांक भ्रष्टांक आम्ही स्थळावकाश करून दिल्ले रे, आम्ही जाल्यार ताजे कसने कॉन्सिक्वेन्सेस आसा ते आम्ही भोगतात. कुरंगासुरा हे कावळ्यांक जाल्ले तितलेच दुष्ट जावन आशिल्ले कुरंगासुरा जाग करून दिली तांणी अनुभवसिले. आम्ही तशी दुर्जनांक गोत्तसून गोतनाशी हाडना, गोत्तसून दुर्जन म्हणून आम्ही कळली नंतर बी आम्ही तांकां आश्रय दिले म्हणून जाल्यार आमगेले अधःपतन त्या दुर्जनाल वटू जाता. अशी कुरंगासुराल संहार जाले नंतर हे काकासुराले वृत्तांत वर्णन करून घेवन हे पंचवटींत असताना जाल्लेले तसल प्रसंग. पंचवटींत लक्ष्मण अत्यद्भुत जावन एक पर्णकुटीर निर्माण करता. 5 वटवृक्ष आसिल तसले पवित्र सन्निधान, अत्यंत रमणीय प्रकृती आसिल तसले एक स्थळ, थंय लक्ष्मण त्या कुटीर निर्माण करून घेवन थंय वास करून घेवन आसताची. हाज्जिकिना फुडे अनेक कडेन राम हावा काली सांगिल्लें म्हणके रामान शिष्ट अनुग्रहांक दुष्ट निग्रहा खातीर मुख्य जावन अरण्य प्रवेश केल्लेलो ताणें. राम अत्री महर्षील आश्रमा येता. थंय अत्री महर्षी आनी अनुसूया तांगेल आश्रमा येवन तांगेल उद्धारा खातीर शिष्टांक अनुग्रह करका म्हळ्यार एक दृश्टीन थंय येता. अनुसूया आनी अत्रींक उद्धार करून घेवन मुखार वता. राम खंय येता म्हण म्हळ्यार खंय अत्री आनी अनुसूया आस थंय राम येता. अत्री म्हळ्यार कोण? अत्री म्हण म्हळ्यार तीन कोणा ना की तो अत्री. तीन म्हळ्यार कृष्णान सांगचेस त्रिविधम नरकस्येदं द्वारमात्मनः कामः क्रोधस्तथा लोभः तस्मादेतत्रयं त्यजेत. कृष्ण गीतेंत म्हणता त्रिविधं नरकस्येदं द्वारनाशनमात्मनः. आमकां नरकाक द्वार तिन्नीच काही पळया. कसन ते? कामः, क्रोधः, लोभः. काम कसने प्राप्त करून घेऊ का म्हणाले उत्कट इच्छा. त्या इच्छा पूर्ण दायनी म्हणल्यार क्रोध येता. आमकां कसन कामना आसता मनान तो ते आमी प्राप्त करून घेवचे प्रयास करताची, प्रयत्न करताची, त्या केदन सफल दायना तेदन आमकां कोप येता. हे दोन्ही नरकात द्वार. कामः, क्रोधः. कामात संगात संजायते कामः, कामात क्रोधोभिजायते. अति संग, अति अटॅचमेंट वाढल्यार एक वस्तू वैरी त्या म्हाका प्राप्त करून घेऊ का म्हणल्यार इच्छा येता. त्या इच्छा पूर्ण दायनी म्हण जाल्यार कामात क्रोधोभिजायते. क्रोध येता, आमी कुपित जाताच, क्रुद्ध जाताच. कोप आयलवे क्रोधात भवति सम्मोहः. आमगेले स्मृती भ्रमण जाता. आमी कसन करताची धर्माधर्माची विवेक आसना आमकां अधर्माचरण करताची. हे दोन्ही द्वार काम क्रोध ताजे वटू अनेक द्वार आसा म्हणत कृष्ण. 3 द्वार नरकाक. लोभः अति आशा. अति आशा आमकां मेळ्ळेले हंतू आमकां कंटेंटमेंट ना म्हण जाल्यार
आम्ही सॅटिस्फॅक्शन ना म्हणून जाल्यार कसने प्राप्त जावं आनी इतलें जावं म्हणून अति आशा आमगेल्या अधःपतनाक कारण जाता, आमकां नरकाक कारण जाता. अशी तस्मादेत त्रयं त्यजेत, ह्या 3 सोडी म्हूण म्हणटा कृष्ण. 3 सोडी म्हूण म्हणटा. अत्री म्हूण म्हळ्यार ह्या 3 कोणा ना की तो अत्री. सत्री म्हळ्यार ह्या 3 आसल्यार तो सत्री जाता. आमी पुरा सत्री, आमकां 3 आसा, काम क्रोध लोभ आसा, ताका आमगेले भितर राम येतना. अत्री तागेले 3 नाशिल्ले, राम आयलो, ताजे वटू अनेक आसका पळया. 3 काम क्रोध लोभ आसचेना, ताजी वटूची अनसूया. अत्रील बायल, अनसूया म्हळ्यार असूया, मात्सर्य, जाळ हें आसचेना काय आमगेले भितर. एकल्याला औन्नत्य पळोवन घेवन आमकां ते जाळ तरी आयले आमगेलें अधःपतन जाता. त्याची एक आमगेल्या अधःपतनाक व्हड कारण जाता. ताका असूया दवरून घेवनुकाची. अनसूया मात्सर्य खंय आसना, काम क्रोध लोभ ह्या 3 खंय आसना, थंय राम प्रकट जाता. त्या दृश्टीनं अत्री आनी अनसूयेला आश्रमाक येवन पावलो राम. तांगेलो उद्धार केले. मुखारी तुंबुरू म्हणलेले एक गंधर्व आशिल्लो. ते तुंबुरू गंधर्वाले एक वृत्तांत रामायणांत येता. गंधर्व राक्षस जावन आयलो. राक्षस जावन कसले आयलो म्हळ्यार हे तुंबुरू गंधर्वान उर्वशील अत्याचार केले, बलात्कार केले. हे उर्वशीन वचून कुबेराक कंप्लेंट केले की म्हगेले अत्याचार जाले, बलात्कार केले तुंबुरू गंधर्वान. कुबेरान शाप दिले तुंबुरू गंधर्वाक, वस तू गंधर्व जावन आसचें योग्य नाही, तू राक्षस जा म्हण घेवन राक्षस योनींत यो म्हण घेवन ताका शाप दिले. तशी हे तुंबुरू गंधर्वाक राक्षस जावन येवचे परिस्थिती आयली. विराधा म्हणून तागेलें नांव. राम केदन येता तो तुगेलें शाप विमोचन करता, तुका परत गंधर्व जन्म तो दिता म्हण घेवन आश्वासन दिलें. हो विराध गंधर्व थंय रान्ना आशिल्लो दंडकारण्यान. तूं सीता लक्ष्मण समेत जावन रामान येत म्हणटना सीतेक पळोवन हो विराध राक्षसो तिका खांद्यार दवरून घेवन उखळून व्हरता काय. हाव हिक्का परम सुंदरी आसा ही, हाव मिगेल बायल करून घेता हिक्का म्हण घेवन सीतेक उखळून व्हरता तो. रामान लक्ष्मणान तागेलो तो युद्धा प्रवृत्त जाल्लेले तेदना तांकां जाल्यार खांद्यार दवरून घेवन वता काय. हो धांवन वता. राम आनी लक्ष्मण कसं करताची म्हणारे ताका तागेले दोन्ही बाहू छेदन करून घेवन कातोर घालून घेवन ताका थंय भुंयची भितर घालून वयर माती घालून घेवन ताका मारताची. तागेल जन्म कसं आसा राक्षस जन्म ते निवृत्ती जावन ताका पुनः गंधर्व जन्म प्राप्त जाता. तागेले शाप विमोचन रामान केले. अशी राम सीता लक्ष्मण तांणी मुखारी अगस्त्याला आश्रम प्रवेश करताची. अत्रील आश्रम भरद्वाजाले आश्रम प्रवेश केले. पळया राम शिष्टांक अनुग्रह करता येतस, दुष्टांक संहार करता येतस. तांतु मध्य अगस्त्य महर्षीला आश्रम प्रवेश केले. अगस्त्याले महिमा अपार. अगस्त्य समग्र विंध्य पर्वत वाढत असेल काय. त्या वाढचे विंध्य पर्वत आणि वाढनाशी त्यांनी रक्षण केलं. पुरा लोकांनी येऊन अगस्त्याले की एक कंप्लेंट केले. कसं नाही म्हणारे विंध्य पर्वत वाढतस दक्षिणादकून उत्तराक, उत्तरादकून दक्षिणाक आमकां वच्चे येवच्याक संचार करच्याक कष्ट जाता, कठीण जाता. त्या दृष्टीन तुम्ही ह्या विंध्य पर्वत कशी पुणी कोरून वाड्डनाशी पळोवन घेऊ का, तुम्ही तपस्वी असाची म्हणून घेऊन अगस्त्याले प्रार्थना दवरली. अगस्त्य महर्षीन कसं केलं, उत्तर भारत आशिले, भरतखंडाचे उत्तर भाग आशिले अगस्त्य महर्षी. त्यांनी थंच्यान येत म्हणतना विंध्य पर्वता सांगले पळ्या हा वत्त दक्षिण देशा वत्त असा, दक्षिण देशा वचून वापस येऊपर्यंत तू वाढू नका, तशी राब. हा वाईल नंतर कडे वाढल्यार जाल्ले म्हणून घेऊन अगस्त्य महर्षी विंध्य पर्वताक सांगून दक्षिण देशा आयले. दक्षिण देशा आयिल्ले परत वापस वचय न्ही तांणी उत्तर देशाक. विंध्य पर्वत वाड्डिले अर्ध राबले ना म्हणल्यार आनिके वाड्डून सूर्याची किरण खंय पण अशी अस्तव्यस्त जालेले. त्या प्रार्थन दवरलेले निमित्तान अगस्त्यान कसं केले, हा येवपर्यंत वाड्डू नका म्हणले. अगस्त्य महर्षी परत उत्तर भागा येयनी. विंध्य पर्वत तशी राबले, राखत राबला. त्या केदन येतो म्हणून घेऊन अगस्त्य महर्षी येणी दक्षिण देशा आयले. अगम स्त्यायती इति अगस्त्य. अगा म्हळ्यार पर्वत, न गच्छति पर्वताक अगाहा म्हणून नाव. कसले म्हळ्यार खंयी हाल ना, ते खंयी वचना, ताका क्रिया ना, गमन ना, राबील कडेन राबून आसता, आशिल कडेन आसता, ताका ताका अगाहा म्हणून नाव पर्वताक. तसल अगम स्त्यायती
त्या पर्वत वाड्डनाशी राबेलेले कीर्ती त्या श्रेयस्स अगस्त्य महर्षींक ताका तांकां अगस्त्य म्हण नांव. अगस्त्य महर्षीला अनेक महिमास. हांनी थंय अरण्यांत आशिल्ले तेदना हे वातापी आनी इल्वला म्हणून दोग लोक आशिल्ले महानीच. हांगेलें काम कसं नाही म्हळ्यार इल्वला म्हळ्यार कसं करता आशिल्लो ब्राह्मणांक ऋषींक आनी पुरा आप्पोन घेवन प्रतिनित्य तांगेल्या घरांत खंयचे ना खंयचे एक प्राणी ते प्राणी संहार करून घेवन ताजे मांस रांदप करून घेवन हे ब्राह्मणांक वाडचे. वाडचे म्हळ्यार कशी वातापी कोण आशिल्लो तो खंयचे रूप जाल्यार धारण करता आशिल्लो काही पळया. तो प्राणी रूप जाल्यार धारण करता आशिल्लो. हे इल्वलान कसं करचें वातापी प्राणी रूप धारण केले तक्षण ते संहार करचे प्राणीक कोरून जाले नंतर ताजे मांसाचे पुरा रांदप करून ब्राह्मणांक आमंत्रण दिवचे. तांणी जेवणा बैसिल तेदन त्याची मांस तांकां घालचे. तांणी मांस भक्षण केले नंतर पोट्टा वत आशिल्ले पोट्टांत वातापी भितर वचून आसता. तो प्राणी रूप धारण केलेलो वातापी तो भितर गेलो. भितर गेले नंतर इल्वलान कसं करचें म्हळ्यार वातापी आगच्छ म्हणचें तूं भायर यो म्हणचें. वातापी त्या ब्राह्मण ऋषिकुमाराले ऋषील पुरा उदर भेदन करून भायर येता आशिल्लो. अशी एक एक ऋषींक मरणाक कारण जालें. त्या काळांत मांस भक्षण विहित आशिल्लें. आत्ता कलियुगांत मांस भक्षण ब्राह्मणांक सांगनी. आत्ता तरी मांस खाल्लें कसं जाता म्हळ्यार मांसहा. आम्ही आत्ता तरी मांस खाल्ल्यार संस्कृतांत माम म्हळ्यार म्हाका सहा त्या जीव खाता म्हण अर्थ. हांव खंयची जिवाचे मांस ह्या जन्मांत खाल्ल उरता मुखावयल जन्मांत त्या जीव मिगेल मांस खाता. खंयचे प्राणीक आमी आत्ता प्लेटांत दवरून घेवन खाल्ला मुखावयल जन्मांत हांव प्लेटांत आसता त्या प्राणी आमकां सिटार बैसून आमकां खाता आसता. ॲक्शनाक रिॲक्शन आम्ही त्या प्राणी खावन आसताची ताजी जीवन आम्ही काण घेवन आम्ही भक्षण करून आसताची. ते प्राणी जाल्यार मुखार आमकां आम्ही प्राणी जावन जन्मा येताची आम्ही खाल्लेल्या कर्माक. ताका तदिदम मांसस्य मांसत्वम म्हणून म्हणटाची. ह्या दृष्टीनं त्या काळा मांस विहित आशिल्लें आत्ता विहित नाही निषिद्ध. अशी हे इल्वलान वातापी आगच्छ म्हणचे तो वातापी भितर मांस जावन आशिल्लो उदर भेदन करून भायर येता आशिल्लो. अशे अनेक ऋषील मरणाक कारण जाले. हे अनेक ऋषीन वचून घेवन अगस्त्य महर्षी लागी हे प्रार्थन दवरले की तुमी येवन हे वातापीक आनी इल्वलाक एक बुद्धी शिकोवका. अगस्त्य महर्षीना राखत आशिल्ले. अगस्त्य महर्षी म्हाका केदान आप्येताची पळोवया हांव करता. एक दिवस अगस्त्य महर्षीक आपेले. आपेल नंतर अगस्त्य महर्षी गेले. आमंत्रित येवन बसले जेवणा बसले. यथा प्रकार इल्वलान कसन केले वातापीक प्राणी रूप धारण केलेलं वातापीला संहार केले. मांस तयार केले पुरा पाक करून घेवन तदनंतर अगस्त्य महर्षींक वाडले. तांणी ते स्वीकार केले. स्वीकार केले नंतर हो इल्वला तयार जावन राबिलो. वातापी आगच्छ म्हण म्हणका अगस्त्य महर्षील उदर दलारी भेदन करून येत तो भायर म्हण घेवन दलारी हे इल्वलान वातापी आगच्छ म्हण म्हणचे की ना पहिलेची अगस्त्यान कसं केलें म्हळ्यार वातापी जीर्णो भव म्हळ्यार हो भितर आशिल्लो वातापी भायर येवचे दायनाशी थंय भितर जीर्ण जालो. इतलें पळया अगस्त्य महर्षील महिमा कसन करचे. हे वातापीक थंय भितर जीर्ण जालो भायर हाडचे दायनी. हे अगस्त्याल महिमा. आज जाल्यार आमी अगस्त्याल स्मरण केल्यार पुरकय कसने कॉन्स्टिपेशन नासल्यार डायजेशन जातना सम म्हण जाल्यार अगस्त्य महर्षील स्मरण केल्यार पुरकय पुरा डायजेशन जाता काय पळया. कोणाक कॉन्स्टिपेशन कसने प्रॉब्लेम आस म्हण जाल्यार अगस्त्य महर्षील स्मरण करका काय. ताका एक श्लोक सांगताच. वातापी भक्षितो येन आतापी च महासुरः अगस्त्यस्य प्रसादेन भोजनं मम जीर्यताम. खाल्लेलं भोजन जीर्ण जावका म्हणटले अगस्त्यस्य प्रसादेन. अगस्त्याला तरी स्मरण केलं कितें म्हळ्यार तांणी त्या वातापीक खावन जीर्ण करून घेतलेले अगस्त्य तांगेले स्मरण करनातल्यार आमगेले हे सान आहार जीर्ण जायना जाता. अगस्त्याला स्मरण करका म्हण म्हणताची. तशी आमगेले शास्त्रांत अनेक कष्टाक उपाय सांगला परिहार सांगला आनी पुरा प्रॉब्लेम्साक सोल्युशन्स आमगेले शास्त्रांत आसा. ते आमी पळयले मात्र ऐकले मात्र कळता. पयलीं कार्तवीर्य अर्जुनाले काणी तुमी ऐकले. युद्धाक वत्ता रावण म्हण घेवन सहस्र बाहू आशिल्लो ताका कार्तवीर्य अर्जुनाक. केदन इच्छ पावता तो तेदन सहस्र बाहू येत आशिल्लो ताका.
कार्तवीर्यार्जुनाला स्मरण केल्यावर एक प्रयोजन असतं. कशी अगस्त्याला स्मरण केल्यावर भोजन जीर्ण जातं की तशी कार्तवीर्यार्जुनाला स्मरण केलं म्हणून झालं रे आमगेल पार गेलेलं वस्तू कसं नाही असल्या रे पुन्हा लभ्य जातं काही पुन्हा मिळतं काही. कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान तस्य स्मरणमात्रेण गतं नष्टंच लभ्यते. कसन पार गेला आमकां केलो पण ता मोबाईल खंय दिसना केलो पण ता सान की कसा की चावी असता त्या चावी दिसना खंय खंय आमकां कळना केलो पण ता आम्ही दवरून घेऊन असताच आमकां कळना. त्या कालाक तत्क्षण कार्तवीर्यार्जुनाला स्मरण करका काय. कार्तवीर्यार्जुनाला तरी स्मरण केल्या रे सहस्र बाहुवान तो म्हणून स्मरण करका काय. तेदना 1000 बाहू असं नव्हतं थई एक बाहून खई एक हातान तो काण आमकां दिता आमकां लभ्य जावची तशी करतो तो. त्या महिमा कार्तवीर्यार्जुनाला तत्क्षण मेळत काही पळया जाल्यार आमकां विश्वास आस का. कार्तवीर्यार्जुनाला स्मरण केल्यार आमकां तें मेळटा म्हणल्यार विश्वास असल्यार दिता. दातकी पळोवया म्हणून येवन एक चान्स घेवया म्हणून स्मरण करचें नाही. सोदून पुरा जाल्या नंतर म्हाका मेळतना असो भटमामान एक पण प्रवचना सांगिल्लें कार्तवीर्यार्जुनाला स्मरण करा म्हणून आतां हांव स्मरण करता पळोवया म्हणून एक चान्स घेवया म्हणून स्मरण केलें मेळना. प्रप्रथम जावन तागेलें स्मरण करका. विश्वास फलदायकः. विश्वास केदन आसा तेदन मात्र फल दिता ना म्हणटलें फल दिना. अगस्त्याल वरकेन तशीची पुरा गूळ येणी पुरा घेऊन जाल्या नंतर यो जीर्ण जातना भटमामान सांगिल्लें अगस्त्याल स्मरण करूया म्हणून तेदना पोट्टा वयर हात दवरून घेवन अगस्त्याल स्मरण केलें कसं नाही जायना. आमकां अपार विश्वास आसका तेदन मात्र तें फल दिता. अशी अगस्त्याल महिमा. अगस्त्याला आश्रम प्रवेश करून जाल्या नंतर अगस्त्य इंद्रानं अगस्त्या दिलेलं तसले शार्ंग धनुस कसं नसतं त्या काण रामा दिताच. राम ते शार्ंग धनुस घेऊन मुखारी सीता लक्ष्मण समेत जावन मुखार वता. थंय सीता एक प्रश्न करता रामाक. रामा पळय हे शस्त्र तू आयच्या दिवसा धारण केला हे तुक सांगेल नाही कितें म्हणत तू तापस वेश धारण केला मुनी सदृश जीवन आम्ही चलत असाची एक तपस्वीक तापस वेश धारण केलेले तुका हे शस्त्र कसले दाई हे धनुस कसले दाई. ती म्हणता विनाकारण शस्त्र धरून घेवच्या ना. तीन सांगता ती आम्ही करच्या ना कसं नाही. मिथ्यावाक्यम त्रीण्येव व्यसनान्यत्र कामजानि भवन्त्युत. 3 व्यसन असं काही आमकां मनुष्यांक सामान्य जावन 3 व्यसन. प्रथम व्यसन कसं नाही म्हणल्यार मिथ्यावाक्यम परमकम फटी उलोवचें मिथ्या भाशी इतलें फटी उलयताच की आमी म्हूण म्हळ्यार तें एक व्हड व्यसन जावन गेलां आमकां. पळय ह्या व्यसन म्हणटाच फटी उलोवचें. आमकां अभ्यास दात्ताची व्यसन जावन वता चट जावन वता फटी उरले ना अशी आशा जायना आमकां. एकलो विद्यार्थी तागेले स्कुलांत सम अध्ययन करतना आशिल्लो. मार्क्स बरे येतना ताका आचार्यान अध्यापकान विचारलें खंय रापकारून बरे तुका मार्क्स बरे येतना अध्ययन सम करतना कसन व्यसन असो तुका कसन चट असं सांग म्हण. कसं नाही कसन चट असं सांग पुरा विचारलं काही. सिगरेट मदिरापान करतवे तू मदिरापानाचे चट असवे ना सिगरेटाचे चट असवे ना आणि खंयचे जे इस्पीट खेळतवे त्या चट असवे ना कसने चट ना म्हणलं काही. अंत्यार म्हणलो म्हाका खंयचे चट ना एक चट आसा म्हणलं काही. कसं नाही फटी उलोवचें म्हणलं. आता इतलो वेळ पुरा सांगेल फटीची ताण. मिथ्या वाक्यम परमकम मिथ्या उलोवचें पळय आमगेल पुरा लोकांल मध्ये आसा आमकां कळना अशी फटी उलयताच आमी. फोन कोणे विचारले खंय आस रे तू म्हळ्यार हांगा आसा म्हणताची. आमी खंय की दूर आसताची. आत्ता येयलो 5 मिनिट भितर आयलो म्हणताची. हे व्यवहार आणता येयला 5 मिनिट म्हळ्यार 50 मिनिटां जावच्या पुरो 1 घंटो जावच्या पुरो. आत्ता येयला 5 मिनिट आमकां कळना अशी मिथ्या भाशी जाताची. मिथ्या वाक्यम परमकम तस्मात् गुरुतरौ उभौ. एक मिथ्या वाक्य अनेक परदाराभिगमन. पळय तू रामोद्विर नाभिभाषते तू केन्नाय फटी उलयतल नाही. आणि न रामः परदारांश्च चक्षुर्भ्यामपि पश्यति. परस्त्रीक केन्नाय पळयतल नाही तू. पळय सीतेनं हें सर्टिफिकेट दिलें रामाक. आलोचन करा राम कशें आशिल्लो म्हण. न रामः परदारांश्च तू परस्त्रींक पळयतलो नाही म्हाका विश्वास आसा. तिसरें व्यसन कळ्ळें म्हणजे विना वैरंच रौद्रता. आमकां कोणाले वटू शत्रुत्व नाशी आमी रौद्रता प्रदर्शन करचें ना. आमी रुद्र जावचें ना क्रुद्ध जावचें ना. आत्ता तुका तू तापस वेश धारण केला
आम्ही पुरा तापस वेश धारण करून आयले आमक कोणाला उठू शत्रुत्व सर शत्रुत्व ना तू शस्त्र धारण केला ह्या शस्त्र धारण केलेले तुगेलेच अधःपतनाक कारण दावच्या पुर म्हणत सीता कसले ह्या धारण केला तू बाय ती एक काणी सांगता सना काणी सांगता वस्तूची संपर्कान कशी दत्त मनुष्य म्हणून ताका कशी टेम्प्ट करता एक वस्तू एक ऋषी कुमार असेल काही सीतेनं सांगचे काणी ह्या रामाक एक ऋषी कुमार तपस्या करून साधन करका साधक दावका म्हणून प्रवृत्त झालो तागेल इथले एक पर्णकुटीर निर्माण करून घेऊन अरण्यांत वास करून आशिलो बरे तपस्या केले तपस्वी जालो जाल्यार हागेल तपस्या परीक्षण करका म्हणून इंद्र आयलो इंद्र कशें आयलो म्हळ्यार एक ब्राह्मण वेशार आयलो ब्राह्मण वेशाला आयले इंद्र ताण एक खडग घेऊन आयले इंद्र ताण म्हणलं काय ह्या ऋषिकुमाराक तू ह्या खडग दवरून घ्या हाव थोडे दिवस पर्यंत भायर वचून येता ते तोपर्यंत तू ह्या खडग रक्षण करी म्हणून घेऊन त्या रक्षणे जबाबदारी काण घेऊन त्या ऋषिकुमारा दिले आणि म्हणले काय हाव वचून येऊपर्यंत ह्या खडग आत्त कितलं चूप आस की कितलं हरित आस की तिथले हरित हाव परत येत म्हणता नासका ऋषिकुमारान म्हणले की त्या कसं होड विषय रक्षण करचे एक होड जबाबदार नाही हरित असे हाव पळून घेता म्हणाल काय दवरून घेतले खडग पाप ऋषिकुमाराले कसं नाही नासिले ताक्क कितलं जाऊ का मिनिमम सामग्री कसं नासिले एक संन्यासीन दवरून घेवे येता तिथलं तो दवरून घेऊन तपस्या करत आशिलो आता एक एक्स्ट्रा ॲड झालाय ह्या खडग ॲड झालाय ताजे रक्षणे जबाबदारी हक्कायली मुखारी हो प्रतिनित्य कंदफल मूल संग्रह करून येवच्या भायर वत आशिलो न्हंयत स्नानाक म्हणून वत आशिलो आत्ता एकल्यानं वचतशना खंय तरी हांव न्हंयक स्नाना वत म्हणटना हांगा कोणे खडग येवन उबारून व्हेले म्हणून जाल्यार त्या पळोवंक घेवचे जबाबदार आसा भायर एकलो वचतशना खडग घेवन गेलो नदी तटा वचूंक येवन थंय खडग दवरले नदी स्नाना देऊन तर म्हणटना हाका खडगाचे स्मरण हांव तरी मुळगून वयर येवचे भितर खडग कोणे व्हेले म्हणून जाल्यार कष्ट मुळग घालता वापास पळयता हाक मन अन्यत्र अन्यमनस्क जालो तपस्या वयर मन ना तपोनिरत खंय तरी हांव ध्याना बसून निरंतर तदेक तान लीन जावन ध्यान करत म्हणून कोणे व्हेल्ले म्हणून जाल्यार कसं करचे त्या खडगा वय खडग मनस्क जालो खडगा वैरी मन परमात्माचेर मन ना अशी दात पळया अनेक सांगिल्या खडग पळोवंक घेवचे मात्र नाही हरित जावनासका चूप जावनासका खडग हांव येत्त म्हणटना आत्ता कितलं हरित आसा तितले हरित जावनासका म्हणून म्हणलेले आता त्या हरितता रक्षण करचे खातीर कसं करका प्रयोग करका खडग कितलं प्रयोग करता तितलं चूप जावनासता हाण कसं केलंय प्रतिनित्य फल आणि पुरा संग्रह करका म्हणटन खडग व्हेले त्या वृक्षा वैरी फल असेल पुरा हाण खडगान प्रहार करून घेऊन काढचे काही एक फल आणि पुरा ब्रँचस एक झाड ताज वयर पुरा प्रहार करचे आरंभ केले ताका बरे दिसले अरे खडग इतलं चूप आसा ताका प्रयोग करचे एक अभ्यास लागले पळया चट लागले प्रहार करतची इतलं दिवस जड पदार्था वयर प्रहार करत आशिलो आत्ता चेतनाचेर जाल्यार खंयचे प्राणी मेळता त्या प्राणीचेर जाल्यार प्रहार करचे आरंभ केले पळया एक सान वस्तूचे संपर्कान तपस्या करून साधन करून साधक दावका म्हणलेले एक तपस्वी तागेले अधःपतन जाले प्राणी संहारा अहिंसा मार्ग अनुसरण करचे तसले हे तपस्वीनी हिंसा मार्ग अनुसरण करचे आरंभ केले सीता हे दृष्टांत देऊन सांगता पळया धनुस्स तुम्ही आयच्या दिवसात धरला त्या धनुस्स केदना कसं आमच्यान करेता आमकां सांगचे जायना आमकां टेम्प्ट करता ते प्रयोग करच्याक खडग आसतना आमकां टेम्प्ट करता पेस्काती आसतना आमकां टेम्प्ट करता ताकाची हे तूं धरून घेवचें योग्य न्हय म्हणून सीता म्हणटा पळय आमकां जावची तशीच टेम्पटेशन इतलें आसता की म्हण म्हळ्यार आमगेले प्रसिद्ध एक काणी सांगचेस मांकडाल उपवास तुम्ही आयकून अशें पुरो मांकड कशी उपवास केले मांकडान मांकडान पुरा विचार केले काही पळय आम्ही वानर हे नर आसाच कोण मनुष्य तांणी एकादशी उपवास करताची आम्ही भी एकादशी उपवास करूया म्हणून कित्याक म्हळ्यार नराल की ना आम्ही वानर श्रेष्ठ म्हणून प्रूव करता सो हे प्रूव करचे खातीर तांणी कसन करताची ते आम्ही जाल्यार करका म्हणून आलोचन केलें आनी पुरा मांकडान आलोचन करून आम्ही एकादशी निर्जल उपवास करूया म्हणून म्हणलें पुराजनाल भितर ऐक्यमत्य आशिल्लें एकादशी उपवास आरंभ केले एक मांकडान म्हणलें काय पळय मनुष्याने पुरा उपवास करताच वय जाल्यार
द्वादशी फूड सकाळी फूड कसन करताची म्हळ्यार तांणी पारण म्हण करताची अर्थात तांणी सकाळी फुडें पाकनी कोरनो रांदप कोरनो देवा नैवेद्य करून आहार स्वीकार करताची तेदन मात्र व्रताक परिपूर्णता येता सो आम्ही कसन करूया आम्ही पारण करूया अनेक मांकडान म्हणले काही जायतं तांत कसन अभ्यंतर ना आम्ही करूया पारणा अनेक मांकडान म्हळ्यार पळय तांणी नेक्स्ट डे पारण कोरका म्हण जाल्यार सकाळी फुडें जेवण कोरका म्हण जाल्यार तरकारी आनी पुसा कसन आहार सामग्री आसा ते फुडले दिवसूची अर्थात एकादशी दिवस रात्री हाण दवरून घेताची म्हण म्हणले काही मांकडान म्हळ्यार जायतं आम्ही तशी करूया आम्ही पुरा आंबो केळें आनी पुरा हाण दवरून घेवया म्हणले काही अनेक मांकडान म्हळ्यार आंबो केळें हाण दवरून घेवचे नाका आंबे रूख खंय आसा तोट केळें झाड खंय आसा केळी खंय मेळटा थंय वचा म्हणले काही पुरा मांकड आयले खंय आंबे रूख खंय आसा केळी झाड आनी पुरा भरपूर खंय आशिल्ले थंय येवन बसले उपवास करता आशिल्ले एक मांकडान म्हणले काही पळय मनुष्य कसं करताची म्हळ्यार रे तांणी पयले दिवसूची तरकारी पुन्हा हाण दवरून घेताच वय वेजिटेबल्स जाल्यार ते पुरा चॉप करून घेवन कातरून घेवन तयार दवरताची सकाळी उठेल तक्षण ते शिजोवन घेवन तांणी स्वीकार करताचे आहार आम्ही तशी करका म्हण म्हणले काय तस जाल्यार एक मांकडान म्हणलें जायत आम्ही करूया आम्ही कसं करूया म्हळ्यार रे पुरा काण घेवन दवरया आतां पुरा रुखांतू आसा आंबो रुखांतू आसा केळी तशी आसा आम्ही पुरा काण घेवन दवरून घेवया म्हण म्हणले काय अनेक मांकडान म्हणले काय पळया वयर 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 वत साच्यानी अनेक मांकडान पळय मनुष्यांक कसं नाही म्हळ्यार रे तांणी पुरा तरकारीने पुरा कातरून घेवन तांगेले रेफ्रिजरेटर आसा फ्रिज आसा ताजे भितर दवरताची आम्ही पुरा काडली म्हण जाल्यार रे हे पुरा काण तशी दवरल्यार मूस आनी पुरा भोंवचे सूर जाता आमकां ते सकाळी ग्रहण करचें योग्य जायना सो आम्ही कसन करूया आमगेले फ्रिज ना रेफ्रिजरेटर ना सो आम्ही कसन करूया म्हळ्यार रे तोंडा भितर दवरून घेवया तोंडा भितर तरी दवरून घेतल्या रे मूस घुवना कसं नाही घुवना म्हणून आलोचन करून पुरा मांकडान आंबो केळणे पुरा काण तोंडा भितर दवरून घेतले तोंडा भितर दवरले नंतर उपवासानी पुरा सांगता म्हणना तुम्ही द्वादशी जावचे कसन पारणा आसा नैवेद्य करून खावका आशिल्ले नैवेद्य करनाशी एकादशी का तांगेली पारण जाली हे मंगन उपवासा म्हणताचे अशी एक वस्तूचे संपर्क जाल्ले तेदना आमकां ते कशी टेम्प्ट करता हे आम्ही रामायण पळयलें कळटा आमकां सीता हे प्रश्न करता रामाक की विना वैरंच रौद्रता आमकां हे धनुस नाका म्हण म्हणटा राम ताका उत्तर दिता क्षत्रियैः धार्यते धर्मः नार्थशब्दो भवेदिति क्षत्रियैः धार्यते धर्मः आम्ही क्षत्रिय तू सांगिले वचन वै दुष्ट वस्तूच्या संपर्कान अधःपतन जाता जाल्यार त्या वस्तू आम्ही कशी वापरताची कशी उपयोग करताची ताज वयर आसा म्हणत राम आम्ही क्षत्रिय आम्ही धनुष्य धारण करचे कसल्याक क्षत्रियैः धार्यते धर्मः धर्म स्थापन जावचे खातीर आम्ही क्षत्रिय हे धनुष धारण करताची नार्थ शब्दो भवेदिति जगत्यांत खंयी आर्तनाद ऐकूचे ना आर्तनाद ऐकूचे ना त्या सज्जनाले आर्तनाद येवचे ना तांक रक्षण करून धर्म स्थापन करचे खातीर आम्ही हे धनुष्य धरला हे कोदंड धनुष्य क्रौर्या खातीर न्हय म्हण म्हणता राम सो कशी उपयोग करका तशी उपयोग केल्यार कसं दोष ना म्हण म्हणता आतां आमगेल्या घरान जाल्यार पेस्काते आसा त्या वस्तू आम्ही सत्कार्याक उपयोग केल्यार आंब कातोरच्या की तरकारी कातोरचे उपयोग केल्यार आम्ही ताका उपयोग करताचे कोणाक प्रहार करचे कोणा मारचे उपयोग केल्यार दोन्ही रितीर उपयोग करूयात जाल्यार आमगेल वैरस आमगेल मन चंचल आसना मन दृढ आसका सत्कार्याक उपयोग करची बुद्धी सद्बुद्धी आमकां येवका राम अशी उत्तर दिवन घेवन मुखारी तांणी हे तागेले धनुस घेवन पंचवटीन तूं राबिल ते संदर्भ त्या कालाक एक दिवस शूर्पणखा तिगेल प्रवेश जाता शूर्पवत नखाहा म्हळ्यार नांगकूट तिगेले नांगकूट कशें म्हळ्यार शूर्प म्हळ्यार सूप आमी तांदूळ घालून घेवन कोयरो क्लीन करनाचे सूप त्या सुपा म्हणके होडोड्ड आशिल्ले काय तिगेले नांगकूट तितलो होडोड्ड नांगकूट तसले शूर्पणखा तिगेल प्रवेश जाता ती दंडकारण्यांतू वास करनाशिल्ली दंडकारण्यांतू ती कसले वास करनाशिल्ली म्हळ्यार तिका तिगेले बामणाक रावणान कसन केलेलें म्हळ्यार युद्धावत्त म्हणतना इतलो अविवेकी रावण म्हळ्यार ताका कळ्ळी प्रमादवशात शत्रू वयर खडग प्रहार करका आशिल्ले
तागेले भावजी शूर्पणखेला बामणावैर प्रहार केले प्रमादवशात कळनाशी तिथलं अविवेकी हो प्रहार करून झाल्यानंतर तागेल मरण झाले ही विधवा झाली शूर्पणखा रावणान म्हणले तुक कोण इच्छास ताका पती जावन स्वीकार करी आणि पती शोधन करी स्वच्छंद जावन तू विहार करी म्हणून घेऊन शूर्पणखेक सांगून तिगेल सहाय्याक खरं आणि दूषणाल नेतृत्वारी 14,000 राक्षसांक पेटवून दिले रावणान अशी ही हंग दंडकारण्यातू खरं दूषणांक घेऊन 14,000 राक्षसांक घेऊन पती शोधन करत असिली शोधन करत म्हणताना राम दोळ्या पडलो पंचवटीच्या परिसरांतू रामाल दर्शन जाले रामाक पळोवंक घेऊन मोहित जाली वाल्मिकी रामायण वर्णन करता शूर्पणखा कशी आशिली राम कशी आशिलो म्हणे एक श्लोकांत वर्णन करता सुमुखी दुर्मुखंचैव वृत्तमध्यम महोदरी विशालाक्षं विरूपाक्षी सुकेशं ताम्रमूर्धजा सुमुखं दुर्मुखी चैव राम कशी आशिलो सुमुख कै अत्यंत सुंदर मुख रामाले पळेले रे परत परत पळो का म्हणून दिसता तसल रामाल तोंड सुमुखम दुर्मुखी चैव शूर्पणखा कशी आशिली दुर्मुखी तिगेल तोंड पळेल आणि वापस पळोत नाका म्हणून दिसत आशिली तिथलं कुरूपी दुर्मुखी रामम वृत्तमध्यम महोदरी तिगेल पोट कशी आशिले म्हणून वाल्मिकी महर्षी वर्णन करताच महोदरी होड पोट कै तिगेले राम कशी आशिलो म्हळ्यार वृत्तमध्यम रामाल पोट फ्लॅट आता पुरा जिम्मा वचून करून घेताच पळया तशी राम आशिलो वृत्तमध्यम महोदरी विशालाक्षम विरूपाक्षी रामाल दोळ कितले चंद आशिले म्हळ्यार विशालाक्षम अत्यंत विशाल दोळ आम्ही म्हणताच पद्मपत्राक्षम म्हणून पद्मपत्रा म्हणके रामाल दोळ आशिले नीलमेघ श्यामत आजान बाहू सुबाहू दीर्घ बाहू तगेले दोळ विशाल नेत्र पद्मपत्रा म्हणके तगेले दोळ अस्सल राम विशालाक्षम विरूपाक्षी हिगेल दोळ कशी आशिले दोळ पुरा भायर आयिल्ली काही पळया विरूप जावन आशिल्ली दोळ विरूपाक्षी तितलं मात्र नाही सुकेशा ताम्रमूर्धजा रामाल केस कशी आशिले म्हणून वर्णन करताची सुकेशा काळे केस काही पळया रामाले दिग केसू आणि काळे केस हिगेल केस कशी आशिले ताम्रमूर्धजा तांब्या बण्ण पळया तशी त्या बण्ण काही हिगेल केसू त्या पळेला आणि वापस पळोच्या मन याना तसल केसू हिगेले भैरवस्वरा हिगेल स्वर म्हळ्यार कर्कश ध्वनी ऐकूच्या दायना भैरवस्वरा वृद्धा यौवन युवती वे नाही वृद्धा मानतारी जाऊन गेल्या वृद्धाप्य आयला अस्सल ही इतले गुण नाही ह्या पुरा दोषाची अस्सल शूर्पणखाक रामाक पळोवन उत्कट इच्छित जाले की रामाक तरी हांव प्राप्त करून घेतल्या रे हो तरी मिगेल बामण जाला रे मिगेल जीवित धन्य दत्ता म्हणून ती आलोचना करता राम कशी कमलदलायताक्षुत नारायणावतारी जटावल्कल चीरधारी सुकुमारी सुकुमार शरीरी रामो हिक खई योग्यतेनं गुणानं खई मॅच दायना जाल्यार राम दाव का म्हणून घेऊन रामाला आयली रामाला येऊन प्रार्थना दवरत ती येऊन आयल तक्षण सांगली काही माक्का लग्न करून घेतो आम्ही सुखारी हंगाची दंडकारण्यान संसार करून घेऊन आशया म्हणून घेऊन रामा म्हणता राम सांगता विनोद करचंत आसक्ती जाल रामाक तू एक काम करी हंगा मी गेले भाव लक्ष्मणस हाव एकपत्नी व्रत असतो मग मी गेल बायलस सीता तू लक्ष्मण सद्गुण संपन्न तो तागेला बस तो लग्न दातलो म्हण घेऊन रामान शूर्पणखेक लक्ष्मणाला पेटले लक्ष्मणाने आयल तक्षण लक्ष्मणाक कळले लक्ष्मणान म्हणले पळय तू म्हाका लग्न जावचंत कसं नाही मी गेलं अभ्यंतर ना जाल्यार हांव रामाल दास्य स्वीकार केला हांवें हांव तागेले सेव करून आसता शुश्रूश करून आसता तू मिगेल पत्नी तरी जाल्यार तू वरकेन रामाल सेव करून आसका अडनावे ताकाच नाक्का तू हे इष्ट दायना तू वापास वस रामाले गी वस वाय नॉट ट्राय अगेन वापास गेल्ल्या रे अनेक पंत प्रयत्न करी एक पत्नी व्रत असता पुरो जाल्यार तू खंय मन ओलसिल्या रे लग्न दायना म्हण कसं ना वस वापास विचार रामाले गे म्हण पेटेल तक्षण शूर्पणखेक कोप येत कोणाले वयर म्हणजे सीते वयर कोप येता हाव रामाक लग्न जावच्याक मध्य प्रतिबंधक
हरडल कोण म्हण म्हळ्यार ही सीता. हे सीता तरी ना म्हणून जाल्यार राम म्हाका प्राप्त जाता, हांव रामा प्राप्त करून घेता म्हणून ती कसं करता, सीतेक गिळचेक वता, गिळ घालता हांव सीतेक म्हणून घेवन ती प्रवृत्त केदन जाता. इमाम विरूपाम असतीम, राम सांगता लक्ष्मणाक, लक्ष्मणा इमाम विरूपाम, हे विरूप स्त्रीक विरूप करच्या विरूप ही तू मरहसी, तू ही गेले ती गेले मेन कसं नाही म्हणून शक्ती खंय आशिल्लें म्हळ्यार नांकांत आनी कानांत. नांक अत्यंत चुरक शार्प, कान वरकेन तितले शार्प. राम हांगा आसा म्हणून कळलेले तिगेले नांका प्रभावा निमित्त पळया, नांक इतले गंध मनुष्याला गंध कितले दूर असल्यार तिका कळत आशिल्लें काय पळया, तितले शार्प नांक. आनी कान खंय तरी एक सद्दू जाल्ल्यार वरकें ना तिका ऐकत असेल. अस्सल ही शूर्पणखा तिगेल मेन शक्ती सामर्थ्य खंय आसा त्याची कातोरण घाली, तिगेल नांक आनी तिगेल कान कर्ण हे दोन्ही कातोरण घाली म्हणून घेवन रामान आदेश केले लक्ष्मणाक. त्या कालाक तो बाणप्रयोग करून घेवन तिगेल नांक आनी कान कातोरण घालता. ती धांवन वता, धांवन वचून खरदूषणाले वता. पळय रामान थंय राम आनी लक्ष्मण आशिल्ले, त्या लक्ष्मणान म्हाका विरूप केले, मिगेले अत्यंत सुंदर जावन आशिल्ले तसले, मिगेले हे रूप काडले त्यांनी विरूप केले म्हाका म्हणून घेवन सांगता. खराक आनी खर कसन करता, खरदूषण एक 14 राक्षसांक पेटयताची. रामाक आनी लक्ष्मणा संहार करका म्हणून 14 राक्षस खंय अनायास जावन रामू त्या 14 राक्षसांक संहार करता. मुखारी खरदूषणांक कळता हो सामान्य नाही, रामू लक्ष्मण असामान्य हन्नी म्हणून घेवन 14,000 राक्षसांक घेवन खरदूषण युद्धाक प्रवृत्त जाताची. रामू सीतेक एक गुहेंतू थंय रक्षण करचे खातीर थंय बसकारोंक घेवन लक्ष्मणाक सांगता तू की हे सीतेक रक्षण करी, हांव एकाकी जावन युद्ध करता म्हणून घेवन रामू तागेले धनुष्य घेवन युद्ध करता. 14,000 राक्षसांक अनंत अनंत रूप घेवन राम अनायास जावन लीलाजाल जावन खरदूषणाला नेतृत्वार आयिल्ले सर्वांक 14,000 राक्षसांक संहार करता. राम संहार केल्यानंतर त्या 14,000 राक्षसांतू एकलो अकंपना म्हणून एकलो असता. तो अकंपना तागेलें नांव अकंपना, कंपन जायना म्हणून. जाल्यार रामाक पळोवन कंपन जाली ताका, भिल्लो भयभीत जालो. रामान ताका मारनी कसले म्हळ्यार एक सुद्दी वचून रावणाक पावोवचे एकले जन दावका नवे एक, आनेक तो स्त्री वेश धारण करून आयिल्लो काय पळया. स्त्री वेश धारण करून आयिल्ले निमित्तान रामान सोडले ताका. हाजे पुढे मारीचाक सोडलेले, भिक्षू वेश संन्यासी वेश धारण करून आयिल्ले मारीचाक सोडले. आत्ता हो स्त्री वेश धारण करून आयला म्हणून घेवन रामान ताका सोडले अकंपनाक. आणि अकंपन वचून पहिले रावणाले वचून सांगता, जाल्लेले वृत्तांत सर्व वर्णन करता. रावणाले की अकंपन म्हणता, रावणा राजन पळय राम आणि लक्ष्मण अत्यंत बलाढ्य, आम्ही शस्त्र घेऊन तांगेलवर युद्ध करचे शक्य ना, अशक्य है, असाध्य. तू एक काम कर का कसं म्हळ्यार रामाक तरी संहार कर का बाई म्हणून जाल्यार तागेले विकनेस कोण म्हळ्यार सीता. अत्यंत सुंदरी परमसुंदरी लोकोत्तर सौंदर्य ती गेले. तसल एक सुंदर स्त्री हांव खंय पळेल ना, त्या सीतेक तरी आम्ही अपहरण केले म्हणून जाल्यार रामाक आमगेले वश करून घेवं ताका संहार करचे सुलभ जाता आमकां म्हणून घेवन हो आयडिया दिता. ताका समजावन शूर्पणखा वरकेन येता. रावणाले सांगता पळय म्हाका तू वर दिलेले की कोणालो तूं स्वच्छंद जावन विहार करी, कोण इच्छा आसा ताका बामूण जावन करून घे म्हणून घेवन हांव रामाले गेल्लो. राम आयकनी, रामाल बायल कोण आसा सीता, हिण केल्लेले चुकी अपराध ती सांगना रावणाक. ती कसं म्हणता म्हण म्हळ्यार हाव गुणशीला वपुश्लाघ्या रूपेण प्रतिमा भुवी, तुगेल खातीर हांव सीतेक आपोवन हाडका म्हण चमकलेली म्हणता. सीता इतले सुंदरी की म्हण म्हळ्यार गुणशीला अत्यंत गुणसंपन्न ती, चारित्र्यवती, तितलं मात्र नाही वपुश्लाघ्या, तिगेल देह सौंदर्य पळयल्यार कोण जाल्यार श्लाघन करता, प्रशंस करता, वर्णन करता. तसल देह सौंदर्य, तसले रूप, तसल कांती सीतेल भितर आसा. तितलं मात्र नाही रूपेण अप्रतिमा भुवी, अप्रतिम सौंदर्य, असल भूलोकांतू असल सौंदर्य हावानी खंय पळयनी ताकाची तुगेल खातीर हाव तुक्का योग्य अनुरूप कन्या ती दत्ता म्हणून घेवन हाव थंय चमकललो. पळय लक्ष्मणान रामान कसन केलें, म्हाका विरूप करून घाल्ले, आत्ता तूं तांकां तक्क शास्ती कर का, शिक्षा दिव का म्हणून घेवन
ती निमगून घेता रावण कसन करता म्हळ्यार रे रावणान केल्लेले कामाची तो खंय आयलो म्हळ्यार सीधा आमगेलो हांगा गोकर्ण आयलो. त्या कालाक मारीचाक रामान वायव्यास्त्र प्रयोग करून घेवन धूर येवन हे समुद्राले पडलेलो तो गोकर्णाचे. गोकर्ण म्हळ्यार रे पळया भूईंक गोकर्ण क्षेत्र वर्णन करता म्हणटा धरित्र्याः क्षेत्रम धरित्र्याः कर्णम क्षेत्रम म्हण घेवन हे क्षेत्र गोकर्ण क्षेत्र कशें आसा म्हळ्यार भूईंक कानसी आसा काय भूदेवीक गोकर्ण क्षेत्र एक तराचे कान्ना म्हणके आसा काय कर्णा म्हणके आसा काय पळया ताका ताका गोकर्ण म्हूण नांव जालें. असल गोकर्ण क्षेत्रांत रामाल भयान हो तपस्या करतस रावण आयलो येवन म्हणली काय मारीचाक पळया मारीचा आत्ता तुगेल निमित्तान एक काम दाव का म्हाका. कसन काम म्हणाल काय पळय सीतापहरण दाव का ताका तूं म्हाका सहाय कर का. तू कसं कर का म्हळ्यार एक मायामृग दावन दंडकारण्य प्रवेश करून त्या पंचवटी परिसरांत इतस्ततः संचार कर का. सीता आकर्षित जाता सीतेन आकर्षित जालेले तेदना ती ते दावका म्हूण म्हणटा अवश्य दावका म्हणटा तेदन तूं धांवन भितर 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 दंडकारण्य प्रवेश कर का. तेदना राम तुक अनुसरण करून येता मुखारी लक्ष्मण जाल्यार अनुसरण करून येता तेदन सीता एकाकी आसतना हा वचून तिका अपहरण करता. तूं म्हाका सहाय कर का. तूं खंयचे रूप दावका त्या धारण करचे शक्ती सामर्थ्य तुका आसा. तूं एक मायामृग दावन एक सुवर्णमय चित्तळ दावन वस म्हण घेवन म्हणटा. मारीच म्हणटा त्वं स्वेषु दारेषु रमस्व नित्यम. रामाल विषयी तुका कसं लेख रामाल विषया वचूं नका. तुका तुगेल मंडोदरी आसा मंडोदरी मात्र नाही अनेकांक तू अनेक अनर्घ्य अमूल्य रत्न पुरा लोकांक तू हाण घेवन अपहरण करून घेवन लंकेंत दवरला. तुगेल दासी आसाची सीतेक तिगेल इतले सोडी रामाल विशया आम्ही रामाल सुद्दी वच्ची नाका कित्याक म्हळ्यार रामाल बाणाची पेट्ट खावन ताजे अनुभव हे मारीचाक आसा नाका म्हण म्हणटा. रावण म्हणटा तूं तरी वचनी म्हाका सहाय कर न्ही म्हण जाल्यार हांव आत्ता तुगेले शिरश्छेद करता म्हूण भिवेले रावणान. मारीचान आलोचन केलें रामादपि मर्तव्यं मर्तव्यं रावणादपि उभयोर्यदि मर्तव्यं वरं रामो न रावणः. आलोचन केलें ताणें हांव मरचें तूं मरकात कितें म्हळ्यार हांव ह्या रावणाक सहाय कर न्ही म्हण जाल्यार रावण म्हाका मारता. रावणा सहाय करचें वचून मायामृग दावन गेल्यार राम म्हाका मारता. उभयोर्यदि मर्तव्यं मोरची मोरका हें निश्चित जाल्यार हांव मरता म्हणटना रामाल हात्ता पुणी मरता म्हण घेवन आलोचन करून मायामृग दावन आयलो खंय पळया. मायामृग दावन आयलो हांगा पंचवटी परिसरांत इतस्ततः हांगा थंय परिभ्रमण केलें संचार केले. सीता ते मायामृग पळोवन आकर्षित जाता मोहित जाता. आर्यपुत्रोभिरामोऽसौ मृगो हरति मे मनः. मिगेले मन आकर्षित करतस हे मिगेले चित्त आकर्षित करतस हे मायामृग रामा म्हाका दाई आर्यपुत्रः अभिरामोऽसौ म्हाका हे दाई आत्त दाई म्हणलें काय हे चेतोहारी मनोहारी हे चित्तळ म्हाका आत्त दाई म्हूण म्हणटा. लक्ष्मण एच्चर करता हे खंय की राक्षसाले जालास हंतू माया जालास वच्ची नाका रामा म्हूण म्हणटा जाल्यार राम म्हणटा सीतेक अपार उत्कट इच्छा ते प्राप्त करून घेवं का म्हणून क्रीडार्थन्नो भविष्यती म्हाका खेळच्याक जाता हे चित्तळ म्हूण म्हणटा ती. मुखारी आम्ही अयोध्ये गेल्लेले तेदना आमगेले उडगासा खातीर कसं आसता आम्ही वनवास केल्लेले उडगासाक आम्ही दूर दूर गांवां गेल्यार आमी कसं उडगासाक म्हण हाडताच पळया तशी उडगासा कसं एक आसता हाडी म्हूण म्हणटा. राम वत्त वत्त म्हणटना अनुसरण करून वत्तना डीप इनसायड ते इतलं गहन कानन की म्हळ्यार भितर वत्ता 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 त्या चित्तळ आनीक धांवता वता रामाला हाता मेळना. अंत्यारी रामान कसन केलें आनी हें मेळना हे राक्षसाल जाल म्हूण कळ्ळें हो कोण की मायावीची हे मायामृग दावन आयला म्हूण आलोचन करून रामान बाण प्रयोग केले. प्रयोग केले तक्षण लागले ते मायामृगाक मारीचूची हे मायामृग दावन आयला इतलं नीच की म्हळ्यार मारीचू ताणें मनांत आलोचन केलेलें कसं नाही म्हळ्यार रावणाल हातान तूं मरका रामाल हातान तूं मरका जाल्यार हांव मरचें रामाल हातान तूं मेल्यार म्हाका सद्गती मेळटले म्हळ्यार सदृश्टीर न्हय मारीचान आमी कसन लेखताची म्हळ्यार पळय मारीच पाप कित्याक म्हळ्यार मरचे काल आयिल्ले तेदना रावणाल हातान मरचें नाका रामाल हातान मरया म्हूण घेवन गेल्लो तो म्हूण घेवन तशी न्हय. मध्वाचार्य सांगताची आसिलंत नीच मारीच म्हूण
मारीच नीचम जनयाम बभूव. इतलं नीच म्हणा रे, हाव रामाला हातांत पुणी मरता म्हणून कसले आलोचन केलं म्हणल्यार ताणे हाव मरत म्हणताना रावणाक सहाय पुणी कोर्ण मोर येता त्या दृष्टीर हाव रामाला हातान मरता म्हणून म्हाका सद्गती मेळता म्हणून नाही. कसन केलं हाणे म्हळ्यार बाणप्रयोग केले तेदना हा सीता हा लक्ष्मणा म्हणून घेऊन रामाले ध्वनी कंठध्वनी अनुकरण कोरून घेऊन हा सीता हा लक्ष्मणा म्हणून म्हणले काही थंय लक्ष्मण सीतेक रक्षण करत आशिल्लो पंचवटींत. राम सांगून गेलेलो लक्ष्मणाक तू सीतेक पळोवंक घे हांव येऊपर्यंत म्हणून. लक्ष्मण रक्षण करत आशिल्लो. आतां लक्ष्मणाक आनी सीतेक कसन भ्रम आयली की म्हूण म्हळ्यार राम खंय की कश्टांत आसा. कितें म्हळ्यार रामाला कंठध्वनी अनुकरण कोरून हें मारीचान हा सीता हा लक्ष्मणा म्हणलें. सीतेक भ्रम आयले की सीतेक आनी लक्ष्मणाक आमकां दोग लोकां आपेतस राम कसकी कश्टांत आसा की म्हणून घेवन वस लक्ष्मणा वेगी वस म्हणून म्हणलें तिणें. हेची दावक आशिल्लें रावणाक. लक्ष्मण म्हणलो हांव वचना. रामानं मिगेलें वचन घेतला हांव वचन भ्रष्ट जायना तुका रक्षण करची मिगेल जबाबदारी म्हणून म्हणता. सीता इतलं कटू वचन कठोर वचन उलयत की म्हणून म्हळ्यार मधेतोः प्रतिच्छन्नः मम हेतोः प्रतिच्छन्नः. म्हाका कळ्ळें लक्ष्मणा तूं इतलं काळ कसले मिगेल मागशी आयलो आमगेल मागशी आयलो म्हण कळ्ळें. राम अशी एक दिवस वना वता तो थंय मरता मुखारी रामान नात्तील कालाक तूं म्हाका प्राप्त करून घेवेत नवे म्हणून घेवन तूं इतलं पुरा करतस नवे म्हणून म्हणलें तिणें. इतलं कठोर वचन उलयलें की म्हण लक्ष्मणाक स्वाभिमानाक भंग आयलें. केदन स्वाभिमाना भंग आयलें लक्ष्मणो थंयची सीतेक सोडता एकलीकची आनी येता. हांगा येवन लक्ष्मण रेखा कसन घालनी ताणें. वाल्मिकी रामायणांत लक्ष्मण रेखा याना. तो म्हणता वनदेवतेंक प्रार्थना करून घेवन येता तो वनदेवताचीची हे सीतेक रक्षण करो म्हणून घेवन सांगून येता. हांगा येवन पळयल्यार हो मारीचो मोरून पडला. राम म्हणता लक्ष्मणा तूं कसले सोण आयलो. मिगेल स्वाभिमानाक भंग जाले रामा. सीतेन असल वचन कटू वचन उरलेलें की म्हळ्यार म्हाका सहन करून घेवच्या दायनी मिगेल वैरीची संशय व्यक्त केले तिणें आनी हांव कशी आशें त्या क्षणाक हांव बायसोर आयलो म्हण म्हणटा. राम म्हणटा तुका मिगेल वचन परिपालन करचें मुख्य की तुगेले स्वाभिमान मुख्य म्हणून घेवन राम म्हणटा. ते दिवस एक पंत पळया रामान लक्ष्मणाक निमगेलेले ताजे नंतर केन्नाय लक्ष्मणाक रामान त्या विशयी घेवन निंदी करनी. हे काडे रावण आयलो. रावणाक त्याची दावक आशिल्ले भिक्षू वेश धारण करून घेवन आयलो. सीतेले सौंदर्य वर्णन केलें ताणें प्रशंस केलें श्लाघन केलें. भिक्षू वेश घेवन आतिथ्य स्वीकार करून घेवन तुगेल तसलं सुंदर परम सुंदरी हांगा आशा योग्य नाही म्हणून घेवन रावणान त्या कालाक सीता अपहरण करून घेवन तागेल रथार घेवन उब्बून गेलो. रावण लंके दिक्कान गेलो. अशी सीतापहरण त्या कालाक जालें. मुखारी ते सीतेक रक्षण करच्याक जटायून प्रयत्न केले. ताज्यान जाल्यार दायनी मुखारी राम सीतान्वेषण खातीर म्हणून भायर सरता. त्या सर्व कथा प्रसंग आमी फाल्ल्या दिवसा पळोवया म्हणून सांगताची आयच्या दिवसाक हे प्रवचन परमात्माल पादारविंदा अर्पण करता. श्री कृष्णार्पणमस्तु. ओम श्रीराम जय राम जय जय राम. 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 जय जय राम जय जय राम.
ॐ श्रीराम जय राम जय जय राम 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 जय जय राम अक्षयं कर्म यस्मिन् परे स्वर्पितं प्रक्षययान्ति दुःखानि यन्नामतः अक्षरो योजरः सर्वदैवामृतः कुक्षिगं यस्य विश्वं सदा जादिकम् प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डला अखण्डमण्डनं प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डला अखण्डमण्डनं देवतामण्डला अखण्डमण्डनं सीतापति श्रीरामचन्द्र भगवान की इतली वेळो अगदी चंद रितीनं आम्ही जिवनांत कशी सम कशी चूक आमगेले आदर्श जीवन कशें चलूंक घेवन वचीत म्हणलें रामायणांत येयल्ले हे बद्दल तितले चंद रितीनं कोंकणी भाशेंत मोगान प्रस्तूत केलां आमकां सगळ्यांक मार्गदर्शन केलें उपन्यास केले तसले विद्वान रामकृष्ण भट मामांक तुमगेले सगळ्यां तर्फेन मठा तर्फेन आनी मठा कमिटी तर्फेन गौरवपूर्वक जावन वंदन करता. धन्यवाद रामकृष्ण मठमाम. फाल्यांकाची अशेंच 10 घंट्याक हांगाची रामायणाचे प्रवचन आसा. अशी तुम्ही सगळे लोकांना आज भारी खुशी जाली. चंद रितीन शांत रितीन तुम्ही बसून आयकलें. फाल्यांक बी येयाची आनी असले रामायणाचे प्रवचन आयकून धन्यता माग करया म्हणून पावे आमी म्हणटा. तुमकां सगळ्यांक वंदन करता. नमस्कार.
वाज्यकडे वाज्य आहे एकाग्रता ह्या संख्यात आहे ना वेदिका एक भाई जय राम ओम स्वाहा। राम जय राम जय जय राम स्वाहा ओम श्री राम जय राम जय जय राम ओम स्वाहा। राम जय राम जय जय राम ओम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम ओम स्वाहा। राम जय राम जय जय राम स्वाहा ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री स्वाहा। राम जय राम जय जय राम स्वाहा ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री स्वाहा। राम जय राम जय जय राम ओम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम ओम श्री स्वाहा। राम जय राम जय जय राम स्वाहा ओम
श्री राम जय राम जय जय राम ओम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम ओम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम स्वाहा ओम श्री राम जय राम जय जय राम ओम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम स्वाहा ओम श्री राम जय राम जय जय राम ओम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम स्वाहा ओम श्री राम जय राम जय जय राम स्वाहा ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री स्वाहा राम जय राम जय जय राम स्वाहा ओम श्री राम जय राम जय जय राम स्वाहा राम जय राम जय जय राम स्वाहा ओम श्री राम जय राम जय जय राम स्वाहा राम जय राम जय जय राम स्वाहा ओम श्री राम जय राम जय जय राम स्वाहा राम जय राम जय जय राम स्वाहा ओम श्री राम जय राम जय जय राम ओम स्वाहा राम जय राम जय जय राम स्वाहा ओम श्री राम जय राम जय जय राम स्वाहा राम जय राम जय जय राम स्वाहा ओम श्री राम जय राम जय जय राम स्वाहा राम जय राम जय जय राम ओम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम स्वाहा ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री स्वाहा राम जय राम जय जय राम स्वाहा राम जय राम जय जय राम ओम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम स्वाहा राम जय राम जय जय राम स्वाहा ओम श्री राम जय राम जय जय राम स्वाहा राम जय राम जय जय राम ओम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम ओम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम ओम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम श्री स्वाहा राम जय राम जय जय राम ओम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम श्री स्वाहा राम जय राम जय जय राम ओम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम स्वाहा राम जय राम जय जय राम स्वाहा ओम श्री राम जय राम जय जय राम स्वाहा राम जय राम जय जय राम स्वाहा ओम श्री राम जय राम जय जय राम स्वाहा राम जय राम जय जय राम ओम श्री स्वाहा राम जय राम जय जय राम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम स्वाहा राम जय राम जय जय राम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम स्वाहा राम जय राम जय जय राम ओम श्री स्वाहा राम जय राम जय जय राम स्वाहा राम जय राम जय जय राम ओम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम स्वाहा राम जय राम जय जय राम ओम श्री राम स्वाहा जय राम जय जय राम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम ओम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम स्वाहा ओम श्री राम जय राम जय जय राम स्वाहा राम जय राम जय जय राम स्वाहा ओम श्री राम जय राम जय जय राम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम ओम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम स्वाहा ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री स्वाहा राम जय राम जय जय राम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम ओम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम स्वाहा राम जय राम जय जय राम ओम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम ओम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम ओम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम ओम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम स्वाहा राम जय राम जय जय राम स्वाहा राम जय राम जय जय राम स्वाहा राम जय राम जय जय राम ओम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम स्वाहा राम जय राम जय जय राम ओम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम स्वाहा राम जय राम जय जय राम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम ओम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम स्वाहा ओम श्री राम जय राम जय जय राम स्वाहा श्री राम जय राम जय जय राम स्वाहा ओम श्री राम जय राम जय जय राम स्वाहा सीतापती रामचंद्राय ಇದನ್ನ ಮಮ मम एक 10 मिनिटं गॅप शरबत केलंय ते पिऊ घेऊन परत बेग येऊ का वेळ करचे ना यजमानाला पवित्र घ्या ಯಜಮಾನನ ಪವಿತ್ರ ಕಂಡವರ್ಚೆ ತನ್ನಿ ವೀರುಟ್ಲ ಕಡೆ వచ్చೆ यजमानाने हंगा सरबत पिऊन स्वामेल देवाकडे प्रसाद घेवचे वच्चे यजमानान ऐकून घ्या तुमगेला पवित्र कान भटमाले देऊन शरबत पिऊन ते स्वामेल देवालयात प्रसाद घेवचे वच्चे तेंची जाऊ भितर पुरा शीद हंगे येऊ का परत ते ಕೊಂಡಲಗಿರ ಉಲ್ಲೋ ಚರಪ್ಚಾನ
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय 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 जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय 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 जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम Madare,
सेतुरूपः गोत च शिरला दुबलय अंधारी सेतु मांदारे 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 सियावर रामचंद्र जय सियावर रामचंद्र जय सेतु मांदारे सागरे मांदारे सागरे सेतु मांदारे सागरे मांदारे सागरे मांदारे सागरे ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಗುರು ಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಗುರು ಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಎಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದರು ಅಲ್ಲಿ ನಿನ್ನ ಕೀರುತಿ ಎಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದರು ಅಲ್ಲಿ ನಿನ್ನ ಕೀರುತಿ ಅಲ್ಲಲ್ಲಿ ನೀನಿರುತಿ ಗುರು ಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಎಲ್ಲಿರುವೆ ಮಾರುತಿ ಅಂದು ರಘುನಂದನಗೆ ವಂದಿಸುತ್ತ ಇಂದಿರಯ್ಯ ಅಂದು ರಘುನಂದನಗೆ ವಂದಿಸುತ್ತ ಇಂದಿರಯ್ಯ ಕಂಡು ಕೊಂಡಾಡಿದೆಲ್ಲೋ ಕಂಡು ಕೊಂಡಾಡಿದೆಲ್ಲೋ ಗುರು ಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವ ತಂದೆ ಬಾರೋ ರಂಗನಾರ್ಧಾಂಗಿಗೆ ನೀವು ಗುರವನಿತ್ತು ಒಲಭಂಗವಗೈದೆಯಲ್ಲೋ ಒಲಭಂಗವಗೈದೆಯಲ್ಲೋ ಗುರು ಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವ ತಂದೆ ಬಾರೋ ಗುರು ಮಾರುತಿ ರಕ್ಕಸರ ಸೊಕ್ಕ ಮುರಿ ಇಕಿಲಂಕೆಗೆ ಉರಿ ರಕ್ಕಸರ ಸೊಕ್ಕ ಮುರಿ ಇಕ್ಕಿಲಂಕೆಗೆ ಉರಿ ರಕ್ಕಸರ ಸೊಕ್ಕ ಮುರಿ ಇಕ್ಕಿಲಂಕೆಗೆ ಉರಿ ಇಕ್ಕಿ ಓಡಾಡಿದೆಲ್ಲೋ ಇಕ್ಕಿ ಓಡಾಡಿದೆಲ್ಲೋ ಗುರು ಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ
ತಂದೆ ಬಾರೋ ಹಾ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಗುರುಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಎಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದರು ಅಲ್ಲಿ ನಿನ್ನ ಕೀರುತಿ ಎಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದರು ಅಲ್ಲಿ ನಿನ್ನ ಕೀರು ಅಲ್ಲಲ್ಲಿ ನೀರುತಿ ಗುರುಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ राम नाम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम जय जय राम मरण गरिना अडल पत पावला हरि ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम श्री राम जय राम जय जय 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 राम जर जोगी ने जाने जिचा अमर केला हरि ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम
ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम रे भोजन सतधीर दो करा चराचर ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम जय जय राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम
राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम वनवास काशी गंडवोत्सला मुनी रोई दाद हरि ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री रानुनी गिरवी हे दिलादी गारी हरि ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम हरि ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय राम जय जय राम श्री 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 राम जय राम जय जय राम जय जय श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम श्री राम श्री राम जय राम जय जय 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 राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम जय जय राम श्री राम नाम उच्चराज माते सार्थक करा हरि ओम आयचे रामतारक मंत्र हवना सेवेदार कोण आसाची तांणी आतां प्रसाद पळेर दिताची थंय बशील कडेन ना उरका कोण इंडिव्हिज्युअल आसाची तांणी प्रत्येक पळेर घेया आनी जपा सेंटराचे कोण दोन यजमान आसा तांकां कोण ह्या कडेन घेतले जाल्यार जपा सेंटराचे कोण ह्या कडेन घेया आनी इंडिव्हिज्युअल सेवेदार कोण आसा तांणी प्रत्येक लोक एक पळेर घेवचे आनी कोणी गुरु भिक्षा सेवा केल्लो आसा म्हण जाल्यार तुमगेलें टोकन दाखव श्रीराम नामामृतलेखयज्ञं गौडाख्यसार
सरस्वतविप्रवर्यैः कृतं तु यत्प्रेरणया पवित्रं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये गङ्गोत्रीदामोदरकुण्डयात्रा भक्त्या कृता येन मुकुन्दप्रीत्यै गङ्गोद्भवाङ्घ्रिं सततं नमन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये जीवोत्तमो योऽभिनवेति वित्तः ज्योतिष्यतन्त्रागमकोविदश्च जीवोत्तमानन्दकुलोद्वहन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये श्रीकृष्णनारायण वासुदेवं सम्पूर्णप्रज्ञ राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम रघुकुल तिलक वैलो पर्त गाडिक दक्षिण अयोध्या जल्ले गोमांतक रघुकुल तिलक वैलो पर्त गाडिक दक्षिण अयोध्या जल्ले गोमांतक राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम विद्याधीश गुरुवराले दिव्य देणी ग धन्य गोकर्णमठ धन्य भजक विद्याधीश गुरुवराले दिव्य देणी ग धन्य गोकर्णमठ धन्य भजक राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम पर्तगाळी मूलमठ जल्ले सुंदर सारस्वत समाजाचे भव्य मंदिर पर्तगाळी मूलमठ जल्ले सुंदर सारस्वत समाजाचे भव्य मंदिर राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम राम नाम जपानी कोर्या जन्म सार्थक रामदेव वीर विठ्ठलु भक्ती मुक्तिदायक राम नाम जपानी कोर्या जन्म सार्थक रामदेव
जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम् कुङ्कुमोपेतचन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलम् ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलजसदृशदेहाय चारुमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् देवकी सुपुत्राय देवदेवोत्तमाय भावज गुरुवराय भव्यमङ्गलम् पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्रवदनाय अण्डज वाहनाय अतुलमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् चित्तकामिताय शुभदमङ्गलम् रामदासाय मृदुलहृदयकमलवासाय स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम्
आमुचे श्री विद्याधीश स्वामी ध्यानी केली जप केंद्रे ग्रामी गुरु आमुचे श्री विद्याधीश स्वामी ध्यानी केली जप केंद्रे ग्रामी राम नामात अगाध शक्ती राम नामात अगाध शक्ती वाल्या कोळी वाल्मिकी होती वाल्या कोळी वाल्मिकी होती नाम जपता बहु दुःखी सरली राम नामाची शाळा भरली राम नामाची शाळा भरली नाम जपताना तान भूक हरली नाम जपताना तान भूक हरली बंधू भगिनी झाले जप करी बंधू भगिनी झाले जप करी 550 कोटी जपाचा संकल्प सामोरी 550 कोटी जपाचा संकल्प सामोरी जीवन राम बाल राम दशरथ नंदन जानकी नाथ रघुत्तमा सीतापती सर्व केंद्रे नाम जपात रंगून गेली राम नामाची शाळा भरली राम नामाची शाळा भरली नाम जपताना तान भूक हरली नाम जपताना तान भूक हरली स्वामीजीची दूरदृष्टी स्वामीजीची दूरदृष्टी पुण्यफळाची जोडील वृष्टी राम राम जय राजा राम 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 प्रभु सीताराम राम राम प्रभु सीताराम राम राम जय राजा राम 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 जय राजा राम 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 प्रभु सीताराम राम राम प्रभु सीताराम राम राम दशरथ नंदन दशमुख भंजन दशावतारी जय हे राम पदाभिद कामित जननुत धाम अयोध्या सुत हे जानकी मोहन जय हे जनहित जीवन जय हे जागृत विग्रह जय हे सुग्रीव मित्र जय हे दशरथ नंदन दशमुख भंजन दशावतारी जय हे राम पदाभिद कामित जननुत धाम अयोध्या सुत हे
जयतु जानकी रमणा जयतु स्वानन्दपूर्णा जयतु काननविहारा जयतु सुजनमन्दारा सदयावतु मां भवतारका त्वां वन्देऽहम् राम राम जय राजा राम राम जय सीताराम राम राम जय राजा राम राम जय सीताराम धाता त्राता ध्याता सीता नीता श्रीराम याता होता कालातीता दाता श्रीराम चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापतिम् चन्द्रामितकान्त्यायुत इन्द्रादमितवृन्द्यानुत सन्धानपरसन्देहर सिन्धो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजितमारा शतशूरा श्रीराम शीलशौर्य निज भाव भव्यमालोल नव्य श्रीराम बालसूर्य निज वंश शौर्य त्रैलोक्य पूज्य श्रीराम सोम सूर्य समनेत्र दीप्त शतकोटि जीव श्रीराम वामदेव सन कामरेन्द्र रिपुरावणारि श्रीराम राम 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 वन्द चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापतिम् चन्द्रामितकान्त्यायुत इन्द्रादमितवृन्द्यानुत सन्धानपरसन्देहर सिन्धो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजितमारा शतशूरा श्रीराम इंदुवदन श्रीराम अरिन्दमन श्रीराम परमबन्धु श्रीराम भावभाज श्रीराम दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारी जय हे राम पदाभिद कामित जननुत धाम अयोध्या सुत हे राम राम जय राजा राम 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 प्रभु सीताराम राम राम जय राजा राम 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 प्रभु सीताराम दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारि जय हे राम पदाभिद कामित जननुत धाम अयोध्या सुत हे जानकी मोहन जय हे जनहित जीवन जय हे जागृत जयतु जानकी रमणा रमणा
सुजनमन्दारा सदयावतु मां भवतारका त्वां वन्देऽहम् राम राम जय राजा राम राम जय सीताराम राम राम जय राजा राम राम जय सीताराम धाता त्राता ध्याता सीता नीता श्रीराम याता होता कालातीता दाता श्रीराम मन्दहासमृदु सुन्दराननं चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापतिम् चन्द्रामितकान्त्यायुत इन्द्रादमितवृन्द्यानुत सन्धानपरसन्देहर सिन्धो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजितमारा शतशूरा श्रीराम शीलशौर्य निज भाव भव्यमालोल नव्य श्रीराम बालसूर्य निज वंश शौर्य त्रैलोक्य पूज्य श्रीराम सोम सूर्य समनेत्र दीप्त शतकोटि जीव श्रीराम वामदेव सन कामरेन्द्र रिपुरावणारि श्रीराम राम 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 मन्दहासमृदु सुन्दराननं चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापतिम् चन्द्रामितकान्त्यायुत इन्द्रादमितवृन्द्यानुत सन्धानपरसन्देहर सिन्धो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजितमारा शतशूरा श्रीराम इंदुवदन श्रीराम अरिन्दमन श्रीराम परमबन्धु श्रीराम भावभाग्य श्रीराम दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारी जय हे राम पदाभिद कामित जननुत धाम अयोध्या सुत हे राम राम जय राजा राम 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 प्रभु सीताराम राम राम जय राजा राम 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 प्रभु सीताराम दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारि जय हे रामपदाभिदकामित जननुत धाम अयोध्या सुत हे जानकी मोहन जय हे जनहित जीवन जय हे जागृत विग्रह जय हे
ವೇದ ವೇದಾಂತ ತರ್ಕಾದಿ ಶಾಸ್ತ್ರಜ್ಞೋ ಯೋ ನಿರೋಧನಃ ತಂ ಶ್ರೀಮದಿಂದಿರಾಕಾಂತತೀರ್ಥಂ ವಂದೇ ತಪೋನಿಧಿಂ. ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ, ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ, ಇಂದಿರಾಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ, ಇಂದಿರಾಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ವಂದಿಸಿರೋ, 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 ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ, ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ. ಪುರಾಣಿಕೋತ್ತಮ ಕುಲದಲ್ಲಿ ಜನಿಸಿ ಶ್ರೀ ನರಸಿಂಹನ ಭಕ್ತಿಯಂ ಪೂಜಿಸಿ, ಪುರಾಣಿಕೋತ್ತಮ ಕುಲದಲ್ಲಿ ಜನಿಸಿ ಶ್ರೀ ನರಸಿಂಹನ ಭಕ್ತಿಯಂ ಪೂಜಿಸಿ, ಚರಮಾಶ್ರಮಿಯಾದ ವಿರಕ್ತರ, ಚರಮಾಶ್ರಮಿಯಾದ ವಿರಕ್ತರ, ಶ್ರೀಪರ್ತಗಾಳಿ ಮಠಾಧೀಶರ, ಶ್ರೀಪರ್ತಗಾಳಿ ಮಠಾಧೀಶರ, ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ, ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ. ಸರ್ವೋತ್ತಮ ವಾಯುಜೀವೋತ್ತಮ, ಜಗತ್ತು ಸತ್ಯ ತಾರತಮ್ಯವೂ ನಿತ್ಯ, ಹರಿ ಸರ್ವೋತ್ತಮ ವಾಯುಜೀವೋತ್ತಮ, ಜಗತ್ತು ಸತ್ಯ ತಾರತಮ್ಯವೂ ನಿತ್ಯ. ಭಕ್ತಿ ಇರಬೇಕು ಜ್ಞಾನಪೂರ್ವಕ, ಮುಕ್ತಿಯೇ ನಿಜ ಸುಖವೆಂಬೀತತ್ವವ ತಾವರಿತದ ನಿಜ ಭಕ್ತರಿಗೆ ಪೇಳುತ್ತ, ತಾವರಿತದ ನಿಜ ಭಕ್ತರಿಗೆ ಪೇಳುತ್ತ. ಶ್ರೀಹರಿವಾಯುವಿಗೆ ಪ್ರೀತರಾಗಿ ಹರ, ಶ್ರೀಹರಿವಾಯುವಿಗೆ ಪ್ರೀತರಾಗಿ ಹರ, ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ, ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ. ಮೃದುವಚನದಿ ಮಧುಸೂದನ ಹರಿಯನು ಸದಾ ಸ್ಮರಿಸುವ ತಪೋನಿಧಿಗಳ, ವಚನದಿ ಮಧುಸೂದನ ಹರಿಯನು ಸದಾ ಸ್ಮರಿಸುವ ತಪೋನಿಧಿಗಳ, ಪದುಮನಾಭ ಹರಿ ಮೂಲನಾರಾಯಣನ, ಪದುಮನಾಭ ಹರಿ ಮೂಲನಾರಾಯಣನ
ಹೃದಯದಿ ಕಾಂಬುವ ಅಪರೋಕ್ಷಿಗಳ ಹೃದಯದಿ ಕಾಂಬುವ ಅಪರೋಕ್ಷಿಗಳ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರರ. विद्याधिराजतीर्थाना करकञ्जसमुद्भवम् विद्याधिराजतीर्थाना करकञ्जसमुद्भवम् विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये. वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा. परिपाल सदमला रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम् कुङ्कुमोपेत चन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलम् ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलजसदृशदेहाय चारुमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम्
जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् विमलरूपाय विविधवेदान्तवेद्याय सुमुखचित्तकामिताय शुभदमङ्गलम् रामदासाय मृदुलहृदयकमलवासाय स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् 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 कुङ्कुमोपेतचन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलम् ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलजसदृशदेहाय चारुमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् देवकी सुपुत्राय देवदेवोत्तमाय भावज गुरुवराय भव्यमङ्गलम् पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्रवदनाय अण्डज वाहनाय अतुलमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् विमलरूपाय विविधवेदान्तवेद्याय सुमुखचित्तकामिताय शुभदमङ्गलम् रामदासाय मृदुलहृदयकमलवासाय स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम्
रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् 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 कुङ्कुमोपेतचन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलम् ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलजसदृशदेहाय चारुमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् देवकी सुपुत्राय देवदेवोत्तमाय भावज गुरुवराय भव्यमङ्गलम् पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्रवदनाय अण्डज वाहनाय अतुलमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् विमलरूपाय विविधवेदान्तवेद्याय सुमुखचित्तकामिताय शुभदमङ्गलम् रामदासाय मृदुलहृदयकमलवासाय स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम्
कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम् कुङ्कुमोपेतचन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलम् ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलजसदृशदेहाय चारुमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् देवकी सुपुत्राय देवदेवोत्तमाय भावज गुरुवराय भव्यमङ्गलम् पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्रवदनाय अण्डज वाहनाय अतुलमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् विमलरूपाय विविधवेदान्तवेद्याय सुमुखचित्तकामिताय शुभदमङ्गलम् रामदासाय मृदुलहृदयकमलवासाय स्वामि भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम्
रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम् कुङ्कुमोपेतचन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलम् ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलजसदृशदेहाय चारुमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् देवकी सुपुत्राय देवदेवोत्तमाय भावज गुरुवराय भव्यमङ्गलम् पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्रवदनाय अण्डज वाहनाय अतुलमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् चित्तकामिताय शुभदमङ्गलम् रामदासाय मृदुलहृदयकमलवासाय स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम् कुङ्कुमोपेतचन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलम्
तुलसीवनमालिकाय जलजसदृशदेहाय चारुमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् देवकी सुपुत्राय देवदेवोत्तमाय भावज गुरुवराय भव्यमङ्गलम् पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्रवदनाय अण्डज वाहनाय अतुलमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् विमलरूपाय विविधवेदान्तवेद्याय सुमुखचित्तकामिताय शुभदमङ्गलम् रामदासाय मृदुलहृदयकमलवासाय स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् स्मरण करता गुरुविद्याधीशांक वंदन करता गुरुविद्याधीशांक वंदन करता तेजस्वी सुंदर संयमी मूर्ति तेजस्वी सुंदर संयमी मूर्ति गोकर्ण परतगाळी मठाचे कीर्ती गोकर्ण परतगाळी मठाचे कीर्ती गोकर्ण परतगाळी मठाचे कीर्ती श्रीयतिवर्याले स्मरण करता गुरुविद्याधीशां
वंदन करता गुरु विद्याधीशांक गुरु विद्याधीशांक गुरु विद्याधीशांक वंदन करता. श्रीराम जय राम जय जय राम. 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 ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ನೆಚ್ಚಿನಿ ಕೆಡಬೇಡ. ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಭಾವೆಗರುಹಿದ ಮಂತ್ರ. ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಸತಿಗೆ ಪೇಳಿದ ಮಂತ್ರ. ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ. ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ. ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ. ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ನೆಚ್ಚಿನಿ ಕೆಡಬೇಡ. ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಭಾಮೆಗರುಹಿದ ಮಂತ್ರ. ಸತಿಗೆ ಪೇಳಿದ ಮಂತ್ರ. ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ. ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ. ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ. श्रीराम जय राम जय जय राम. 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 ಕುಲಹೀನನಾದರೂ ಕೂಗಿ ಜಪಿಸುವ ಮಂತ್ರ. ಸಲೆ ಬಿದಿಯೊಳು ಉಚ್ಚರಿಪ ಮಂತ್ರ. ಕುಲಹೀನನಾದರೂ ಕೂಗಿ ಜಪಿಸುವ ಮಂತ್ರ. ಸಲೆ ಬಿದಿಯೊಳು ಉಚ್ಚರಿಪ ಮಂತ್ರ. ಹಲವು ಪಾಪಗಳ ಹದಗೆಡಿಸುವ ಮಂತ್ರ. ಹಲವು ಪಾಪಗಳ ಹದಗೆಡಿಸುವ ಮಂತ್ರ. ಸುಲಭದಿಂದಲಿ ಸ್ವರ್ಗ ಸೂರೆಗೊಂಬುವ ಮಂತ್ರ. ಸುಲಭದಿಂದಲಿ ಸ್ವರ್ಗ ಸೂರೆಗೊಂಬುವ ಮಂತ್ರ. ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ. ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ. ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ. श्रीराम जय राम जय जय राम. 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 ಮರುತಾತ್ಮಜ ನಿತ್ಯ ಸ್ಮರಣೆ ಮಾಡುವ ಮಂತ್ರ. ಮರುತಾತ್ಮಜ ನಿತ್ಯ ಸ್ಮರಣೆ ಮಾಡುವ ಮಂತ್ರ. ಸರ್ವ ಋಷಿಗಳಲ್ಲಿ ಸೇರಿದ ಮಂತ್ರ. ಸರ್ವ ಋಷಿಗಳಲ್ಲಿ ಸೇರಿದ ಮಂತ್ರ. ಮರುತಾತ್ಮಜ ನಿತ್ಯ ಸ್ಮರಣೆ ಮಾಡುವ ಮಂತ್ರ. ಸರ್ವ ಋಷಿಗಳಲ್ಲಿ ಸೇರಿದ ಮಂತ್ರ. ದುರಿತ ಕಾನನಕಿದು ದಾವಾನಲ ಮಂತ್ರ. ದುರಿತ ಕಾನನಕಿದು ದಾವಾನಲ ಮಂತ್ರ. ಕೊರೆದು ವಿಭೀಷಣಗೆ ಪಟ್ಟಗಟ್ಟಿದ ಮಂತ್ರ. ಕೊರೆದು ವಿಭೀಷಣಗೆ ಪಟ್ಟಗಟ್ಟಿದ ಮಂತ್ರ. ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ. ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ. ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम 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 ज्ञाननिधीनम् आनंद तीर्थरु सानुरागदि नित्य सेविप मंत्र ज्ञाननिधीनम् आनंद तीर्थरु सानुरागदि नित्य सेविप मंत्र सानुरागदि नित्य सेविप मंत्र भानुकुलांबुधि सोमनिपनम् भानुकुलांबुधि सोमनिपनम् दीनरक्षक पुरंदर विठलन मंत्र दीनरक्षक पुरंदर विठलन मंत्र राम मंत्र भजपिसो हे मनुजा राम मंत्र भजपिसो हे मनुजा श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम श्रीराम जय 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 जय राम श्रीराम जय जय राम इच्छित मनकामना सिद्धकोंदू कामण सांगून तुझ्या चरणाकडे देही म्हणून प्रार्थना देवा तशींची आमच्या स्वामी महाराजा संकल्पाप्रमाणे तांगेले महासंकल्प हाज व्यतिरिक्त देवा मस्तपूर संकल्प असा त्यांनी संकल्प केल्याप्रमाणे आजपर्यंत जे जे देवा त्यांनी विनियोग अधिकारी कसं काम करू का म्हणून सांगितल्याप्रमाणे देवानं सगळे समाज बांधवाक बरोबर घेऊन काम केले भाग्य प्राप्त करून दिल्याप्रमाणे आजपर्यंत सर्व काम देवान इथाकृती घडून दिलं असा मुखारसून तांगेल्या संकल्पाप्रमाणे उर्वरित काम सुद्धा व्यवस्थित जावं तसले देवता अनुग्रह सदैव उरका म्हणून तुम्ही चरणाकडे देही म्हणून प्रार्थना कर देवा तशींची जपानुष्ठान करत असताना पदवा स्वामीने संकल्प सलीप्रमाणे पद 120 केंद्रांत उपकेंद्रांत देवा तशींच देशांत परदेशांत सुद्धा हे जपानुष्ठान केलं देवा तुमका ज्ञात असा तशप्रमाणे देवा जे संकल्प सांगितल्याप्रमाणे किंवा हवनाधिकारी करत असताना बटमाम जेव्हा जे संकल्प करतशिलो त्या संकल्पाचे कल्पोक्त फल समस्तांक प्राप्त झाले अनुग्रह तो कोण देऊ का तशी देवा चरण प्रार्थना करता समाज बांधव आजपर्यंत पदवा तंग देवाला सेव करतची तशींची आमच्या मठ परंपरेप्रमाणे रामदेव वीर विठ्ठल सेवके देवा वृंदावन अंतर्गत देवा स्वामीला आराधन की तशी देवा मुख्य प्राण तशप्रमाणे नारायण भूताला सेव करून घेणो व तसची तशी त्या देवाला बी पूर्ण आशीर्वाद समस्तांक प्राप्त झाले अनुग्रह कोण देऊ का तशीच देवा आमच्या समाज बांधव गावांतू परगावांतू देशांतू परदेशांतू खंय काय असं की ते तांकां सुख समाधान शांती आरोग्य आयुष्य चांगले कामान धंद्यात उद्योग व्यवसायान तांकां पूर्ण बरोबराट करून दिवचे पिलेल चढवांक विद्या बुद्धी आयुष्य आरोग्य सद्बुद्धी सद्वासना सत्प्रेरणा प्राप्त करून घेऊन चांगले भविष्य जीवन सुखमय जावं अनुग्रह कोण देऊ का तशी रब्बी तसं घरांतू भूत प्रेत पिशाच ब्रह्म राक्षस वेताळ संबंधादी इथेही दोष चरणाकडे जाऊन घेऊन रब्बी तसं घरांतू ही सुख समाधान शांती तुझे प्राप्त करून देऊ का जे काल लग्न कार्यावटी चढवासाचे योग्य वेळेचे जंगल करण्याकारकी चांगले वैवाहिक जीवनात सर्वदर्शे सुख समाधान शांती प्राप्त करून घेऊन सुसंतती आदी सकल ईश्वर तुम्ही प्राप्त करून देऊ का स्वतःला कामान धंद्यात उद्योग व्यवसायांतो किंवा स्वतः व्यवसायांतो वेळोवेळी इन्क्रिमेंट प्रमोशन वर देवा किंवा काम केल्याचे समाधान मिळते समाधान की आर्थिक दृष्ट्या अपेक्षेप्रमाणे आर्थिक फलबदन प्राप्त करून घेणं चांगले वेद विस्तार वडून देते तसे बाबा प्रत्येक मनुष्याला चांगले कुलदेव ग्रामदेव देव असा त्या देवाला बरोबर तुमचे पूर्ण देवतांचे आशीर्वाद सदैव चांगले कुटुंब प्राप्त होईल कुटुंबाचे बरेपण झालं अनुभव करून देवा त्यांना देवा मठांचे मिनो स्वामीला देवा एक मार्गदर्शन घेऊ की आमच्या स्वामी महाराज सुद्धा त्यांचं प्रवचन आणतो मस्त समाज बांधवा बरेपण विषय आणतो मार्गदर्शन करतो होतं की त्या मार्गदर्शन चांगलं मिळतो किंवा मार्गदर्शन आपलं वाक्य दुसरं एक अनुग्रह करून घेणं आपल्या कुलदेवालयाने सेव केली मात्रानं किंवा रामदेवालयाने सेव केली मात्रानं सत्य देवता अनुग्रहानं कुटुंबाचे बरेपण झाले म्हणले कीर्ती सेवे करणारे आरंगे
तसने चोटमाग अनंत प्रगती मातृभाषण क्षमा पडतो घेणं पदवा प्रत्येक पण सांगितल्याप्रमाणे एक दिवस आमगेले परतगावी नगर मध्ये उच्च अयोध्या पर कामले संकल्प असा त्याप्रमाणे देवता अनुग्रहानं पदवा स्वामीला संकल्प परिपूर्ण जाऊ का सगळे समाज बांधवांक सुद्धा तत्परवा हातभार अनुग्रह करून घेणं सर्वांक सुख समाधान शांती आरोग्य आयुष्य प्राप्त होऊन प्रमाणे सगळे काम घडून घे तसने चोटमाग अनंत प्रगती मातृभाषण क्षमा पडतो घेण आरोग्य आयुष्य प्राप्त होऊन आनंदीने सुखीत वर्धवा रक्षण करा दाखन करा कल्याण करा आणि बरे करा मनसा चिंतितं कार्यं चिंतितात् मनोरथाः देवद्विजप्रसादेन सर्वे अर्था भवन्तु ते सन्तु यजमानस्य कामाः. आरवी देशपांडे हरियाल तो येऊन पावला आमगेले समाज आम्ही तरी सर्वांबरशी सर्व समाज बांधवाला विनंती आज संजय प्रोग्राम हा तुमका कडे कसे शास्त्र सांगता सर्वांना मनान ऐकू का आज संजय 3 ते 4:30 गाणं सुद्धा कार्यक्रम शंकर शानभाग आणि विनायक प्रभू हांगेले गाणं सुद्धा कार्यक्रम मध्वनारायण मंडपा करी जाता त्याच्यानंतर 5 ते 6:30 पासून द्वादश स्तोत्र पूजा मतान जाता द्वादश पूजा झाल्यानंतर 7 गंटेक समजावून म्हणजे पूर्ण लोकांक पकणे वच्चे असल्याची हे कार्यक्रम पुरवता म्हणून आम्ही बेगी दवरला द्वादश पूज झाले पुढले नांदी दर्शना कार्यक्रम जीवोत्तम मंडपान जाता आणि हो कार्यक्रम नांदी दर्शन मध्ये सर्व कुलदेवताले एक दर्शनाचे कार्यक्रम हो तांतू तुमगेलवरची कुलदेवरच्या पुरा सर्वांक कोणकोण कुलदेवताले एक तुमक पोहोचणे होड भाग्य कोणी चूक नाची कोणी वच्चे असल्या रीती हो कार्यक्रम पळवून रात्री तुम्ही उपहार घेऊन येऊन जेवण करून होते जाता तो आम्ही बेगी दवरला आणि हे कार्यक्रमाक काही कसले पास उगीस कसले ना कोण पहिले बसताची आणि मुखारून बस ना सर्व लोकांना भागी जाता म्हणून तुम्ही विनंती. अनेक सूचना आता हंगा यज्ञांतो कोण यजमानासाठी आणि हंग कोण यजमानासाठी तांका मात्र हंग प्रसाद मिळता बाकी सर्व लोकांक तुमका वीर विठ्ठल आणतो स्वामी प्रसाद दिताची तो दही कोरलो हंग यजमाना सांगाची तांगेले संबंधी लोक जेव्हा त्यांनी मुखार येऊन गेलो कोणी कसण्याची गोंधळ करच्या नामून तुम्ही गेले कळकळी विनंती करता हंगेले प्रसाद जातो स्वामी यांच्यानं वीर विठ्ठल होती ते सर्वांत प्रसाद दिता त्यांनी. पट्टाभी रामचंद्र पूजे सेवादार स्वस्त यज्ञाचे सेवेदारांक प्रसाद जाता त्याच्यानंतर पट्टाभी रामचंद्र पूजेचे सेवेचे कोणकोणासाठी त्यांनी भितर राहिल्यारी तांकवरती आम्ही प्रसाद देताची तुम्ही पहिले आमच्या त्यामुळे तुम्ही भितर राहिल्यारी अंग बेगीन गोंधळ जाता जरी कोण तुम्ही यज्ञाचे कोण यजमानात फक्त प्रसाद घेतल्यानंतर तुम्ही भितर येऊ का आणि एक प्रसादाचा एक यजमान 2 लोक मात्र मुखार येऊन प्रसाद घेऊ का तांगेल पूर संबंधी लोक कोणी अशा रीती वीर विठ्ठल मंदिर आणतो स्वामी त्यांना प्रसाद देतात. शिवानंद वी साळगावकर वाचतो संपूर्ण महोत्सव उदयास्तमान सेवा त्या ठिकाणी पहिले दुसरं येऊ नका नाव सांगितलं येऊ नका.
पूर्णावती जाऊन पूजवरती गेल्याचा हवन सेवादारांना मात सांगलो बाकी लोकांना पुढं लोकांना भोजन प्रसादात डायनिंग वाला का सर्वांना थंय वचूनच भोजन प्रसाद घेवता सेवेदार जाल्ले यज्ञाचे आमगे सेवेदार आणि पट्टाभी रामचंद्र सेवेदारांना मात सांगा यज्ञ मंडपा लागून भोजन शाळेखान प्रसाद घेवता जरी तो हांग कोणी राब नाका की भोजन प्रसाद सूर गेला असा थंय वचून भोजन प्रसाद घेऊन निर्विठ्ठल देवाला यावेळी स्वामी थंय प्रसाद दितात बाकी लोक घेऊन आवच्या बाकी लोक पुरा लोक घेऊन आवच्या अन्नसंतर्पण सेवादाराने हांगा अन्नपूर्णा पूजे वयता हांगा प्रसाद घेऊन गेल्या नंतर संपूर्ण उदयास्तमान सेवा शिवानंद साळगावकर वास्तव उदयास्तमान सेवा सदानंद बाळिगा अन्नसंतर्पण सेवा सुकांत शानभाग अन्नसंतर्पण सेवा सतीश लोकांनी अन्नपूर्णा पूजे श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम नाम नुಡಿ ನುಡಿ ಕಾಮ ಕ್ರೋಧಗಳ ಬಿಡಿ ಬಿಡಿ ರಾಮ ನಾಮವ ನುಡಿ ನುಡಿ ಕಾಮ ಕ್ರೋಧಗಳ ಬಿಡಿ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ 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 ಜಯ ರಾಮ ಗುರುಗಳ ಚರಣವ ಬಿಡಿ ಬಿಡಿ ಹರಿ ನಿರ್ಮಾಲ್ಯವ ಮುಡಿ ಮುಡಿ ಗುರುಗಳ ಚರಣವ ಬಿಡಿ ಬಿಡಿ ಹರಿ ನಿರ್ಮಾಲ್ಯವ ಮುಡಿ ಮುಡಿ ಕರೆ ಭವ ಪಾಶವ ಕಡಿ ಕಡಿ ಕರೆ ಕರೆ ಭವ ಪಾಶವ ಕಡಿ ಕಡಿ ಬಂದ ದುರಿತವನೆಲ್ಲವ ಹೊಡಿ ಹೊಡಿ ಬಂದ ದುರಿತವನೆಲ್ಲವ ಹೊಡಿ ಹೊಡಿ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ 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 ಜಯ ರಾಮ ಸಜ್ಜನರ ಸಂಗಮ ಮಾಡೋ ಮಾಡೋ ದುರ್ಜನರ ಸಂಗಮ ಬಿಡೋ ಬಿಡೋ ಸಜ್ಜನರ ಸಂಗಮ ಮಾಡೋ ಮಾಡೋ ದುರ್ಜನರ ಸಂಗಮ ಬಿಡೋ ಬಿಡೋ ಅರ್ಜುನ ಸಾರಥಿ ರೂಪ ನೋಡೋ ನೋಡೋ ಹರಿ ಭಜನೆಯಲಿ ಮನ ಇಡೋ ಇಡೋ ಹರಿ ಭಜನೆಯಲಿ ಮನ ಇಡೋ ಇಡೋ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ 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 ಜಯ ರಾಮ ಕರಿರಾಜ ವರದನ ಸಾರೋ ಸಾರೋ ಶ್ರಮ ಪರಿ
श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय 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 जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय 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 जय ಗುರು ಭಕುತಿ ಬೇಕು ಹಿರಿಯರ ಕರುಣೆ ಬೇಕು ಹರಿಕಥೆ ನಿತ್ಯ ಕೇಳುತ್ತಲಿರಬೇಕು ಬಿರುಕುತಿ ಬೇಕು ವಿಷ್ಣುವಾರಾಧನೆ ಬೇಕು ವರಮಂತ್ರ ಜಪಬೇಕು ತಪಬೇಕು ಪರಗತಿಗೆ ಸಿರಿಹಯವದನನ ಪರಮಾನುಗ್ರಹ ಬೇಕು ವಿಷಯ ನಿಗ್ರಹ ಬೇಕು ವಿಷಯ ನಿಗ್ರಹ ಬೇಕು ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಇಷ್ಟನಾದ ಶ್ರೀರಾಮ ವಿಠಲರ ಶಿಷ್ಟರ ಕೂಡಿ ಪೂಜಿಪಯತಿಗಳ ಇಷ್ಟನಾದ ಶ್ರೀರಾಮ ವಿಠಲರ ಶಿಷ್ಟರ ಕೂಡಿ ಪೂಜಿಪಯತಿಗಳ ತುಷ್ಟರಾಗಿ ಬಂದ ಭಕುತರ ಹರಸುವ ತುಷ್ಟರಾಗಿ ಬಂದ ಭಕುತರ ಹರಸುವ ಸೃಷ್ಟಿಶನ ಪಾದ ಮನದಲ್ಲಿ ನೆನೆಯುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ತಾರಕವ ಅರುಹಿ ಕರುಣಿಸಿ ರಾಮ ತಾರಕವ ಅರುಹಿ ಕರುಣಿಸಿ ಪ್ರೇಮದಿ ಭಕುತರ ಕ್ಷೇಮವ ಬೇಡುವ ಪ್ರೇಮದಿ ಭಕುತರ ಕ್ಷೇಮವ ಬೇಡುವ ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ ಪ್ರಭು ರಾಮನ ಬಿಂಬವ ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ
भजिसुव महिमरा गुरु भकुतियो अनुदिन बेके मगे गुरु भकुतियो अनुदिन बेके मगे मुरहरन चरणवनु बिडदೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ गुरु चरणाक वंदन करता गुरु चरणाक वंदन करता हरि मेळैतले गुरु है आमगेले हरि मेळैतले गुरु है आमगेले विनयान चरण ही धरता विनयान चरण ही धरता गुरु चरणाक वंदन करता गुरु चरणाक वंदन करता आवसु बप्पुसु गुरु अनि देवु आवसु बप्पुसु गुरु अनि देवु हंचेरी भक्ति दवरता हंचेरी भक्ति दवरता विसरू कनाच है कर्तव्य आमचे विसरू कनाच है कर्तव्य आमचे गुरु कृपे क्षेमान भरता गुरु कृपे क्षेमान भरता गुरु चरणाक वंदन करता गुरु चरणाक वंदन करता हरि मेळैतले गुरु है आमगेले विनयान चरण ही धरता विनयान चरण ही धरता गुरु चरणाक वंदन करता गुरु चरणाक वंदन करता सद्गुरु नारद मुनिल कृपेण वाल्मीकि जपूत करता सद्गुरु नारद मुनिल कृपेण वाल्मीकि जपूत करता आदरान ते मरा म्हणले आदरान ते मरा म्हणले रामू प्रेमान धरता रामू प्रेमान धरता
गुरुचरणाक वंदन करता, गुरुचरणाक वंदन करता. हरी मेळयतले गुरु हे आमगेले विनयान चरण ही धरता, विनयान चरण ही धरता. गुरुचरणाक वंदन करता, गुरुचरणाक वंदन करता. गुरुची ब्रह्मा गुरुची विष्णू गुरु शंकर म्हणतात. गुरुची ब्रह्मा गुरुची विष्णू गुरु शंकर म्हणतात. आ आ गुरुची विष्णू गुरु शंकर म्हणतात. चरण धर का म्हणता तू, चरण धर का म्हणता तू. गुरु कृपा जन जाणताती, गुरु कृपा जन जाणताती. गुरुचरणाक वंदन करता, गुरुचरणाक वंदन करता. हरी मेळयतले गुरु हे आमगेले विनयान चरण ही धरता, विनयान चरण ही धरता. गुरुचरणाक वंदन करता, गुरुचरणाक वंदन करता. गुरुचरणाक वंदन, चरणाक वंदन, चरणाक वंदन करता. पर्तगाणी जीवोत्तम तीर्थ द्वारकनाथा तीर्थ विद्याधिराज तीर्थ. जय जय गोकर्ण मठाधीश, जय जय गोकर्ण मठाधीश. पद्मनाभाले शिष्य इंदिरा तीर्थ, महामुनिवर श्री कमलनाथ तीर्थ. पद्मनाभाले शिष्य इंदिरा तीर्थ, महामुनिवर श्री कमलनाथ तीर्थ. कमलनाथाले शिष्य द्वारका तीर्थ, द्वारकनाथांगेले विद्याधिराज तीर्थ. जय जय गोकर्ण मठाधीश, जय जय गोकर्ण मठाधीश.
कांताले ग्रंथ भारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतार्थ मंजरी इंदिरा कांताले ग्रंथ भारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतार्थ मंजरी संस्कृत साहित्य उत्तम पंडित संस्कृत साहित्य उत्तम पंडित शिष्य जनांगेले प्रेम अखंडित शिष्य जनांगेले प्रेम अखंडित जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश पर्तगाळी कुशामती नैचे ते तीरांतु रघुरामचंद्रु श्री विठ्ठलु मठांतु पर्तगाळी कुशामती नैचे ते तीरांतु रघुरामचंद्रु श्री विठ्ठलु मठांतु विद्याधिराजाले नित्य पूजने तु संतासी निवासु सारस्वत उन्नतीन्तु जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश पर्तगाळी जीवोत्तम तीर्थ द्वारकनाथा तीर्थ विद्याधिराज तीर्थ जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश नमन करता रघुवर श्रीराम का नमन करता रघुवर श्रीराम का नमन करता रघुवर श्रीराम का नमन करता यदुपति वीर विठ्ठला का यदुपति वीर विठ्ठला का नमन करता रघुवर श्रीराम का दशरथ नंदन परम पुरुषाक नमन करता वासुदेव रुक्मिणी मन तोषाक नमन करता दशरथ नंदन परम पुरुषाक नमन करता वासुदेव रुक्मिणी मन तोषाक नमन करता कोसलेश भरत प्रिय श्रीशाक नमन करता केशव मथुरापति निर्दोषाक नमन करता विश्ववन्द्य गुरु विश्वरूपा
नियामक विश्वव्यापक शुभचरिताक नमन करता रघुवर श्रीरामाका नमन करता रघुवर श्रीरामाका रावण रिपु सद्गुण गणधामाक नमन करता नवनीत नट रक्कस भीमाक नमन करता रावण रिपु सद्गुण गणधामाक नमन करता नवनीत नट रक्कस भीमाक नमन करता जीवोत्तमानुत विजय रामाक नमन करता देवकी सुत दामोदर श्यामाक नमन करता सर्वशक्त हरि सर्वेश्वराक सर्वोत्तम मोद विठ्ठलाक नमन करता रघुवर श्रीरामाक नमन करता रघुवर श्रीरामाक नमन करता यदुपति वीर विठ्ठलाक यदुपति वीर विठ्ठलाक नमन करता रघुवर श्रीरामाक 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 नमो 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 नमो
विद्याधिराजतीर्थाना करकञ्जसमुद्भवम् विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರ್ಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರ್ಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ನಿಮ್ಮ ಪಾದದ ದರ್ಶನದಿಂದ ನಿಮ್ಮ ಪಾದದ ದರ್ಶನದಿಂದ ಪುಣ್ಯವರ್ಧನ ಪಾಪಹರಣ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರ್ಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ಮಧ್ವರಾಯರ ಕರುಣೆಯ ಪಡೆದು ಮಧ್ವರಾಯರ ಕರುಣೆಯ ಪಡೆದು ನರನಾರಾಯಣನ ಕಲದಲ್ಲಿ ನರನಾರಾಯಣನ ಕಲದಲ್ಲಿ ಗೌಡ ಸಾರಸ್ವತ ಪೀಠದಿ ಮೆರೆವ ಗೌಡ ಸಾರಸ್ವತ ಪೀಠದಿ ಮೆರೆವ ದಿವ್ಯ ಗುರುಗಳ ಚರಣ ಕಮಲಕ್ಕೆ ನಮೋ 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 ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ಕರದಿಂದ ಕುಶಾವತಿ ನದಿ ತೀರದಲ್ಲಿ ಉದಯವಾದ ಜ್ಞಾನದ ಕಡಲು ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲಕ್ಕೆ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರ್ಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ಬಂದ ಕಳೆಯೋ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಕಾಮಿತ ಪದ ಕಮಲಾನಾಥ ದಾರಿ ತೋರ ದೊರಕನಾಥ ಸಿದ್ಧಿಯ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಬುದ್ಧಿಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪರಮ ಪಾವನ ದರುಶನದಿಂದ ಪರಮ ಪಾವನ ದರುಶನದಿಂದ ಕಾಯಲೆಮ್ಮನು ಅನವರತ ಕಾಯಲೆಮ್ಮನು ಅನವರತ ಸದ್ಗುರು ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಪ್ರಿಯ ಸದ್ಗುರು ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಪ್ರಿಯ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ದಿವ್ಯ ಚರಣಕ್ಕೆ ನಮೋ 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 ರಾಮ ವಿಠಲ ಪಾದ ಕಮಲದಿ ರಂಗನಂದದಿ ಸದಾ ನಿರತ ಶಮದಮಾದಿಗಳ ಸಾಧನದಿಂದ ರಮಾವಲ್ಲಭನ ಭಕ್ತಿ ಪೂರ್ಣರ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರ್ಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ಬಂದ ಕಳೆಯೋ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಕಾಮಿತ ಪದ ಕಮಲಾನಾಥ ದಾರಿ ತೋರ ದೊರಕನಾಥ ಸಿದ್ಧಿಯ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಬುದ್ಧಿಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ವೇದ
ವೇದಶಾಸ್ತ್ರಗಳ ವಿನೋದಯತಿವರ ವೇದಶಾಸ್ತ್ರಗಳ ವಿನೋದಯತಿವರ ಕರುಣಿಸಲೆಮ್ಮ ಜ್ಞಾನವ ಕರುಣಿಸಲೆಮ್ಮ ಜ್ಞಾನವ ಸದಮಲ ಶುಭಗುಣ ರತುನಮಣಿ ಸದಮಲ ಶುಭಗುಣ ರತುನಮಣಿ ವೈರಾಗ್ಯ ನಿಧಿಯ ಪರಮಹಂಸರ ಹರಿಯ ಮಹಿಮೆಯ ತಿಳಿಸಲೆಂದು ಸಕಲ ಸಜ್ಜನರ ಸಲಹಿದೆಂದು ವಿಷ್ಣುದಾಸನು ಶರಣೆಂದು ಮಣಿದನು ಹರಿಗುರು ಚರಣ ಕಮಲಕ್ಕೆ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರಿಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರಿಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ನಿಮ್ಮ ಪಾದದ ದರ್ಶನದಿಂದ ನಿಮ್ಮ ಪಾದದ ದರ್ಶನದಿಂದ ಪುಣ್ಯವರ್ಧನ ಪಾಪಹರಣ ಬಂದ ಕಳೆಯೋ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಕಾಮಿತ ಪ್ರದ ಕಮಲಾನಾಥ ದಾರಿ ತೋರ ದ್ವಾರಕಾನಾಥ ವಿದ್ಯೆಯ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಬುದ್ಧಿಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಬಂದ ಕಳೆಯೋ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಕಾಮಿತ ಪ್ರದ ಕಮಲಾನಾಥ ದಾರಿ ತೋರ ದ್ವಾರಕನಾಥ ವಿದ್ಯೆಯ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಬುದ್ಧಿಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ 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 रामनामाची शाळा भरली रामनामाची शाळा भरली नाम जपताना कान भूक हरली नाम जपताना कान भूक हरली रामनामाची शाळा भरली रामनामाची शाळा भरली नाम जपताना तान भूक हरली नाम जपताना तान भूक हरली गुरुवंशे श्री विद्याधीश स्वामी ध्यानी केली जप केंद्रे ग्रामी गुरुवंशे श्री विद्याधीश स्वामी ध्यानी केली जप केंद्रे ग्रामी राम नामात आधार शक्ती राम नामात आधार शक्ती वाल्या कोळी वाल्मिकी होती वाल्या कोळी वाल्मिकी होती नाम जपता बहु दुःखी सरली राम नामाची शाळा भरली राम नामाची शाळा भरली नाम जपताना तान भूक हरली नाम जपताना तान भूक हरली बंधू भगिनी
झाले जप करी बंधू भगिनी झाले जप करी 550 कोटी जपाचा संकल्प सामोरी 550 कोटी जपाचा संकल्प सामोरी जीवन राम बाल राम दशरथ नंदन जानकी नाथ रघुत्तमा सीतापती सर्व केंद्रे नाम जपात रंगून गेली राम नामाची शाळा भरली राम नामाची शाळा भरली नाम जपताना तान भूक हरली नाम जपताना तान भूक हरली स्वामीजीची दूरदृष्टी स्वामीजीची दूरदृष्टी पुण्यफळाची होईल वृष्टी पुण्यफळाची होईल वृष्टी मंत्र जपाचे पसरले वारे महिमा जपाचा बघतील सारे मंत्र जपाचे पसरले वारे महिमा जपाचा बघतील सारे गुरुवाज्ञा फळास आली राम नामाची शाळा भरली राम नामाची शाळा भरली नाम जपताना तान भूक हरली नाम जपताना तान भूक हरली राम नामाची शाळा भरली राम नामाची शाळा भरली नाम जपताना तान भूक हरली नाम जपताना तान भूक हरली श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम जय जय राम
समाजाचे भव्य मंदिर पर्तगाळी मूलमठ जाल्ले सुंदर सारस्वत समाजाचे भव्य मंदिर राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम राम नाम जपानी कोर्या जन्म सार्थक रामदेव वीर विठ्ठलु भक्ती मुक्तिदायक राम नाम जपानी कोर्या जन्म सार्थक रामदेव वीर विठ्ठलु भक्ती मुक्तिदायक राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम् कुङ्कुमोपेत चन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलम् ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलजसदृशदेहाय चारुमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् देवकी सुपुत्राय देवदेवोत्तमाय भावज गुरुवराय भव्यमङ्गलम् पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्रवदनाय अण्डज वाहनाय अतुलमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् विमलरूपाय विविधवेदान्तवेद्याय सुमुखचित्तकामिताय शुभदमङ्गलम् रामदासाय मृदुलहृदयकमलवासाय स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् रामचन्द्राय
चन्द्राय जनकराज मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराज मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराज मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् जनदशावतारि जय दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारि जय हे रामपदाभिदकामितजननुतधाम अयोध्यासुत हे जानकी मोहन जय हे जनहित जीवन जय हे जागृत विग्रह जय हे सुग्रीव मित्र जय हे दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारी जय हे रामपदाभिदकामितजननुतधाम अयोध्यासुत हे जयतु जानकी रमणा जयतु स्वानन्दपूर्णा जयतु काननविहारा जयतु सुजनमन्दारा सदयावतु मां भवतारका त्वां वन्देऽहम् त्राता ध्याता सीता नीता श्रीराम याता होता काला दीता दाता श्रीराम मन्दहासमृदु सुन्दराननं चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापतिम् चन्द्रामितकान्त्यायुत इन्द्रादमितवृन्द्यानुत सन्धानपरसन्देहर सिन्धो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजितमारा शतशूरा श्रीराम शीलशौर्य निज भाव भव्यमालोल नव्य श्रीराम बालसूर्य निज वंश शौर्य त्रैलोक्य पूज्य श्रीराम सोम सूर्य समनेत्र दीप्त शतकोटि जीव श्रीराम वामदेव सनकामरेन्द्र रिपुरावणारि श्रीराम राम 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 मन्दहासमृदु सुन्दराननं चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापतिम् चन्द्रामितकान्त्यायुत इन्द्रादमितवृन्द्यानुत सन्धानपरसन्देहर सिन्धो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजितमारा शतशूरा श्रीराम
वदन श्रीराम अरिन्दमन श्रीराम परमबन्धु श्रीराम भावभाग्य श्रीराम दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारी जय हे राम पदाभिद कामित जननुत धाम अयोध्या सुत हे राम राम जय राजा राम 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 जय राजा राम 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 प्रभु सीताराम राम राम प्रभु सीताराम राम राम जय राजा राम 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 जय राजा राम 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 प्रभु सीताराम राम राम प्रभु सीताराम दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारि जय हे रामपदाभिद कामित जननुत धाम अयोध्या सुत हे जानकी मोहन जय हे जनहित जीवन जय हे जागृत विग्रह जय हे सुग्रीव मित्र जय हे दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारी जय हे रामपदाभिद कामित जननुत धाम अयोध्या सुत हे तु जानकी रमणा जय तु स्वानंद पूर्णा जय तु कानन विहारा जय तु सुजन मंदारा सदयावतु मां भवतारका त्वां वन्देऽहम् त्राता ध्याता सीता नीता श्रीराम याता होता काला दीता दाता श्रीराम मन्दहासं मृदु सुन्दराननं चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापतिम् चन्द्रामित कान्त्यायुत इन्द्रादमित वृन्द्यानुत सन्धानपर सन्देहर सिन्धो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजितमारा शतशूरा श्रीराम शीलशौर्य निज भाव भव्य मालोल नव्य श्रीराम
बाल सूर्य निज वंश शौर्य त्रैलोक्य पूज्य श्रीराम सोम सूर्य समनेत्र दीप्त शतकोटि जीव श्रीराम वामदेव सन कामरेन्द्र रिपुरावणारि श्रीराम राम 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 मंदहास मृदु सुन्दराननं चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापत्यम् चन्द्रामित कान्त्यायुत इन्द्रादमित व्रञ्जानुत सन्धान पर सन्देहर सिन्धो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजित महाराशत शूरा श्रीराम इंदुवदन श्रीराम अरिंदमन श्रीराम परमबन्धु श्रीराम भावभाग्य श्रीराम दशरथनन्दन दशमुख भञ्जन दशावतारी जय हे राम पदाभिद कामित जननुत धाम अयोध्या सुत हे राम राम जय राजा राम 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 प्रभु सीताराम राम राम जय राजा राम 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 प्रभु सीताराम दशरथनन्दन दशमुख भञ्जन दशावतारि जय हे राम पदाभिद कामित जननुत धाम अयोध्या सुत हे जानकी मोहन जय हे जनहित जीवन जय हे जागृत विग्रह जय हे सुग्रीव मित्र जय हे दशरथनन्दन दशमुख भञ्जन दशावतारी जय हे राम पदाभिद कामित जननुत धाम अयोध्या सुत हे तु जानकी रमणा जय तु स्वानंद पूर्णा जय तु कानन विहारा जय तु सुजन मंदारा सदयावतु मां भवतारका त्वां वन्देऽहम् त्राता ध्याता सीता नीता श्रीराम
याता होता कालातीता दाता श्रीराम मन्दहासमृदु सुन्दराननं चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापतिम् चन्द्रामित कान्त्यायुत इन्द्रादमित वृन्द्यानुत सन्धान परसन्देहर सिन्धो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजितमारा शतशूरा श्रीराम शीलशौर्य निज भाव भव्य मालोल नव्य श्रीराम बालसूर्य निज वंश शौर्य त्रैलोक्य पूज्य श्रीराम सोम सूर्य समनेत्र दीप्त शतकोटि जीव श्रीराम वामदेव सन कामरेन्द्र रिपुरावणारि श्रीराम राम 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 मन्दहासमृदु सुन्दराननं चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापतिम् चन्द्रामित कान्त्यायुत इन्द्रादमित वृन्द्यानुत सन्धान परसन्देहर सिन्धो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजित मारा शतशूरा श्रीराम इंदुवदन श्रीराम अरिन्दमन श्रीराम परमबन्धु श्रीराम भावभाग्य श्रीराम दशरथनन्दन दशमुख भञ्जन दशावतारी जय हे राम पदाभिद कामित जननुत धाम अयोध्या सुत हे राम राम जय राजा राम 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 प्रभु सीताराम राम राम जय राजा राम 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 प्रभु सीताराम दशरथनन्दन दशमुख भञ्जन दशावतारि जय हे राम पदाभिद कामित जननुत धाम अयोध्या सुत हे जानकी मोहन जय हे जनहित जीवन जय हे जागृत विग्रह जय हे सुग्रीव मित्र जय हे दशरथनन्दन दशमुख भञ्जन दशावतारी जय हे राम पदाभिद कामित जननुत धाम अयोध्या सुत हे
त्राता ध्याता सीता नीता श्रीराम